ಸ್ವರ್ಗದಲ್ಲಿ ಸಂತೋಷ ಉಂಟಾಗತ್ತೆ. ಪ್ರೈಸ್ ದಿ ಲಾರ್ಡ್. ಹಲ್ಲೆಲೂಯ. ಯೇಸು ರಕ್ತದಿಂದ ತೊಳೆದಾಗ ಸಕಲ ದಾಹಗಳು ಇರಬಹುದು, ಕಾಮದಾಹ ಇರಬಹುದು, ಸಿಗರೇಟಿನ ದಾಹ ಇರಬಹುದು, ಮದ್ಯಪಾನದ ದಾಹ, ಈ ಥರ ದಾಹಗಳಿಂದ ಬಿಡುಗಡೆ. ಯೇಸು ಆತ್ಮದಿಂದ ತುಂಬಿದಾಗ ಸ್ವರ್ಗೀಯ ಚೈತನ್ಯ. ಜೊತೆಗೂಡಿ ಹಾಡೋಣ. ಶ್ರೀ ಯೇಸು ನಾಮ ಶಕ್ತಿಯ ನಾಮ, ಬಿಡುಗಡೆ ಕೊಡುವ ನಾಮ. ಜೋರಾಗಿ ಹಾಡೋಣ. ಶ್ರೀ ಯೇಸು. ಕರಗಳನ್ನು ತಟ್ಟುತ್ತಾ ಎಲ್ಲರೂ ಕರಗಳನ್ನು ತಟ್ಟುತ್ತಾ. ಶ್ರೀ ಯೇಸು ನಾಮ ಶಕ್ತಿಯ ನಾಮ, ಬಿಡುಗಡೆ ಕೊಡುವ ನಾಮ. ಶ್ರೀ ಯೇಸು ನಾಮ ಶಕ್ತಿಯ ನಾಮ, ಬಿಡುಗಡೆ ಕೊಡುವ ನಾಮ. ಯೇಸು ನಾಮವನ್ನು ಧ್ಯಾನಿಸಿದಾಗ ಮನದಲ್ಲಿ ಉಲ್ಲಾಸ. ಯೇಸು ನಾಮವನ್ನು ಮನದಲ್ಲಿ ಉಲ್ಲಾಸ. ಯೇಸು ನಾಮವನ್ನು ಸ್ತುತಿ ಮಾಡುವಾಗ ಬಾಳೆಲ್ಲ ಆನಂದ. ಯೇಸು ನಾಮವನ್ನು ಸ್ತುತಿ ಮಾಡುವಾಗ ಬಾಳೆಲ್ಲ ಆನಂದ. ಯೇಸು ನಾಮದಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸಿದಾಗ ರೋಗ ಬಾಧೆ ಎಲ್ಲ ಮಾಯ. ಯೇಸು ನಾಮದಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸಿದಾಗ ರೋಗ ಬಾಧೆ ಎಲ್ಲ ಮಾಯ. ಯೇಸು ನಾಮದಲ್ಲಿ ಆಜ್ಞೆ ಮಾಡಿದಾಗ ದೆವ್ವ ಪೀಡೆ ಎಲ್ಲ ಓಟ. ಯೇಸು ನಾಮದಲ್ಲಿ ಆಜ್ಞೆ ಮಾಡಿದಾಗ ದೆವ್ವ ಪೀಡೆ ಎಲ್ಲ ಓಟ. ಯೇಸು ಮಾರ್ಗದಲ್ಲಿ ನೀ ನಡೆದಾಗ ನಿನ್ನ ಯತ್ನವೆಲ್ಲ ಸುಗಮ. ಯೇಸು ಮಾರ್ಗದಲ್ಲಿ ನೀ ನಡೆದಾಗ ನಿನ್ನ ಯತ್ನವೆಲ್ಲ ಸುಗಮ. ಯೇಸು ವಾಕ್ಯದಂತೆ ನೀ ಬಾಳಿದಾಗ ಪರದಲ್ಲಿ ನಿತ್ಯ ಜೀವ. ಯೇಸು ವಾಕ್ಯದಂತೆ ನೀ ಬಾಳಿದಾಗ ಪರದಲ್ಲಿ ನಿತ್ಯ ಜೀವ. ಯೇಸು ರಕ್ತದಿಂದ ನಿನ್ನ ತೊಳೆದಾಗ ನಿನ್ನ ದಾಹವೆಲ್ಲ ದೂರ. ಯೇಸು ರಕ್ತದಿಂದ ನಿನ್ನ ತೊಳೆದಾಗ ನಿನ್ನ ದಾಹವೆಲ್ಲ ದೂರ. ಯೇಸು ಆತ್ಮದಿಂದ ನಿನ್ನ ತುಂಬಿದಾಗ ಸ್ವರ್ಗೀಯ ಚೈತನ್ಯ. ಯೇಸು ಆತ್ಮದಿಂದ ನಿನ್ನ ತುಂಬಿದಾಗ ಸ್ವರ್ಗೀಯ ಚೈತನ್ಯ. ಜೊತೆಗಡೆ ಆಡೋಣ. ಶ್ರೀ ಯೇಸು ನಾಮ ಬಿಡುಗಡೆ ಕೊಡುವ ನಾಮ. ಯೇಸು ನಾಮ ಬಿಡುಗಡೆ ಕೊಡುವ ನಾಮ. ಹಲ್ಲೆಲೂಯ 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 ಹಲ್ಲೆಲೂಯ. Praise the Lord. Hallelujah. गीत संको 322 करिए 322.
ಸಮಾಧಾನ ಸಮಾಧಾನ ಸಮಾಧಾನವೇ. ಯೇಸು ಕೊಡುವ ಸಮಾಧಾನ ಶಾಶ್ವತ. ಯೇಸುವಿನ ನುಡಿಗಳು ಸಮಾಧಾನ, ಯೇಸುವಿನ ಸತ್ಯಪ್ರೇಮ ಸಮಾಧಾನ, ಯೇಸುವಿನ सन्निधी समाधान. आमकां समाधान जाय की जेजूसाची येवंक जाय. देवाचें उतर वाचताना आमकां समाधान मेळटा. हर एक दिसा देवाचें उतर वाचता हांव आनी देवाच्या उतरांत लिसांव शिकता हांव, पूण आमकां परणे जायना. काणयो बूक वाचल्यार एक पावटी वाचलो आनी एक पावटी वाचूंक नाका. खंयचेय फिल्म पळयल्यार एक पावटी पळयलें उपरांत पळोवंक नाका. कित्याक हांवें तें पळयलां, हांवें तें वाचलां, पुरो जाता. पूण देवाचें उतर तशें न्ही. आमी कितलें वाचल्यार चड आनी चड लिसांव आमकां मेळटा. कित्याक समाधान दिवचें उतर ह्या देवाच्या पवित्र ग्रंथांत आसा. तर हे समाधान आमचें थंय आमी आपणावन घेवया. समाधान समाधान समाधानವೇ ಯೇಸು ಕೊಡುವ ಸಮಾಧಾನ ಶಾಶ್ವತವೇ. ज्या कोणाक बूक जाय तुमी बूक घेवनचे आमचे वॉलंटियरां तुमच्या मदें येतली. हे बूक तुमी 100 रुपयाचें मोल आमची भयण्यो भाव तुमच्या मदें येतले, तांचे कडचे घेवचे. 322 कंतारामी गाडया 322 सांगाता गव्या भाव सांगाता. ಸಮಾಧಾನ ಸಮಾಧಾನ ಸಮಾಧಾನವೇ ಯೇಸು ಕೊಡುವ ಸಮಾಧಾನ ಶಾಶ್ವತವೇ. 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 ಯೇಸುವಿನ ನುಡಿಗಳೆಲ್ಲ ಸಮಾಧಾನವೇ, ಯೇಸುವಿನ ನುಡಿಗಳೆಲ್ಲ ಸಮಾಧಾನವೇ. ಯೇಸುವಿನ ಸತ್ಯ ಪ್ರೇಮ ಸಮಾಧಾನವೇ, ಯೇಸುವಿನ ಸೌಖ್ಯ ಪ್ರೇಮ ಸಮಾಧಾನವೇ. ಯೇಸುವಿನ ನುಡಿಗಳೆಲ್ಲ ಸಮಾಧಾನವೇ, ಯೇಸುವಿನ ನುಡಿಗಳೆಲ್ಲ ಸಮಾಧಾನವೇ. ಯೇಸುವಿನ ಸತ್ಯ ಪ್ರೇಮ ಸಮಾಧಾನವೇ, ಯೇಸುವಿನ ಸೌಖ್ಯ ಪ್ರೇಮ ಸಮಾಧಾನವೇ. ಸಮಾಧಾನವೇ ಸಮಾಧಾನವೇ ತಳಿಯಬಿಟ್ಟು ಸಮಾಧಾನವೇ ಸಮಾಧಾನವೇ. ಯೇಸುವಿನ ಸನ್ನಿಧಿಯೇ ಸಮಾಧಾನವೇ, ಯೇಸುವಿನ ಸನ್ನಿಧಾನ ಸಮಾಧಾನವೇ. ಸಮಾಧಾನ ಸಮಾಧಾನ ಸಮಾಧಾನವೇ ಯೇಸು ಕೊಡುವ ಸಮಾಧಾನ ಶಾಶ್ವತವೇ. ಸಮಾಧಾನ ಸಮಾಧಾನ ಸಮಾಧಾನವೇ ಯೇಸು ಕೊಡುವ ಸಮಾನ ಶಾಶ್ವತವೇ. ಧರೆಗೆ ಬಂದ ಯೇಸು ದೇವ ಸಮಾಧಾನವೇ, ಶಿಲುಬೆ ಮರಣದಿಂದ ಜಗಕ್ಕೆ ಸಮಾಧಾನವೇ. ಧರೆಗೆ ಬಂದ ಯೇಸು ದೇವ ಸಮಾಧಾನವೇ, ಶಿಲುಬೆ ಮರಣದಿಂದ ಜಗಕ್ಕೆ ಸಮಾಧಾನವೇ. ಮರಣ ಗೆದ್ದ ಯೇಸು ದೇವ ಸಮಾಧಾನವೇ. ಹೌದು, ಮರಣ ಗೆದ್ದ ಯೇಸು ದೇವ ಸಮಾಧಾನವೇ. ಸದಾ ಜೊತೆಯಲ್ಲಿರುವ ಯೇಸು ದೇವ ಸಮಾಧಾನವೇ, ಸದಾ ಜೊತೆಯಲ್ಲಿರುವ ಯೇಸು ದೇವ ಸಮಾಧಾನವೇ. ಧರೆಗೆ ಬಂದ ಯೇಸು ದೇವ ಸಮಾಧಾನವೇ, ಶಿಲುಬೆ ಮರಣದಿಂದ ಜಗಕ್ಕೆ ಸಮಾಧಾನವೇ. ಧರೆಗೆ ಬಂದ ಯೇಸು ದೇವ ಸಮಾಧಾನವೇ, ಶಿಲುಬೆ ಮರಣದಿಂದ ಜಗಕ್ಕೆ ಸಮಾಧಾನವೇ. ಮರಣ ಗೆದ್ದ ಯೇಸು ದೇವ ಸಮಾಧಾನವೇ, ಮರಣ ಗೆದ್ದ ಯೇಸು ದೇವ
ಸಮಾಧಾನವೇ, ಸದಾ ಜೊತೆಯಲ್ಲಿರುವ ಯೇಸು ದೇವ ಸಮಾಧಾನವೇ, ಸದಾ ಜೊತೆಯಲ್ಲಿರುವ ಯೇಸು ದೇವ ಸಮಾಧಾನವೇ. ಅದು ಬರು ಸಮಾಧಾನವೇ, ಯೇಸುವಿನ ಸನ್ನಿಧಿ ಸಮಾಧಾನವೇ, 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 ಯೇಸುವಿನ ಸನ್ನಿಧಿ ಸಮಾಧಾನವೇ. ಸಮಾಧಾನ ತಡೆಯಬಿಟ್ಟು ಸಮಾಧಾನವೇ, ಯೇಸು ಕೊಡುವ ಸಮಾಧಾನ ತಡೆಯಬಿಟ್ಟು ಸಮಾಧಾನ ಸಮಾಧಾನ ಸಮಾಧಾನವೇ, ಯೇಸು ಕೊಡುವ ಸಮಾಧಾನ ಶಾಶ್ವತವೇ. ಯೇಸು ನಾಮದಲ್ಲಿ ನಮಗೆ ಸಮಾಧಾನವೇ, ಯೇಸುವಿನ ಗಾಯದಿಂದ ಸೌಖ್ಯ ಶಾಂತಿಯೇ. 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 ದುಃಖ ಭಾರ ಹೊತ್ತ ಯೇಸು ಸಮಾಧಾನವೇ, ಪಾಪ ಶಾಪ ನೀಗಿಸಿದ ಸಮಾಧಾನವೇ. ದುಃಖ ಭಾರ ಹೊತ್ತ ಯೇಸು ಸಮಾಧಾನವೇ, ಪಾಪ ಶಾಪ ನೀಗಿಸಿದ ಸಮಾಧಾನವೇ. ಸಮಾಧಾನವೇ, ಸಮಾಧಾನವೇ, ಯೇಸುವಿನ ಸನ್ನಿಧಿ ಸಮಾಧಾನ. ಎಲ್ಲರ ಜೊತೆಗೆ ಸಮಾಧಾನವೇ, ಸಮಾಧಾನವೇ, ಯೇಸುವಿನ ಸನ್ನಿಧಿ ಸಮಾಧಾನವೇ. ಸರ್ವರನ್ನು ಪ್ರೀತಿಸಲು ಸಮಾಧಾನವೇ, ಹೃದಯದಿಂದ ಕ್ಷಮಿಸಿದಾಗ ಸಮಾಧಾನವೇ. ಸರ್ವರನ್ನು ಪ್ರೀತಿಸಲು ಸಮಾಧಾನವೇ, ಹೃದಯದಿಂದ ಕ್ಷಮಿಸಿದಾಗ ಸಮಾಧಾನವೇ. ಸರ್ವರನ್ನು ಪ್ರೀತಿಸಲು ಸಮಾಧಾನವೇ, ಹೌದು, ಹೃದಯದಿಂದ ಕ್ಷಮಿಸಿದಾಗ ಸಮಾಧಾನವೇ. ಸರ್ವರನ್ನು ಪ್ರೀತಿಸಲು ಸಮಾಧಾನವೇ, ಹೃದಯದಿಂದ ಕ್ಷಮಿಸಿದಾಗ ಸಮಾಧಾನವೇ. ತಾಳ್ಮೆಯಿಂದ ಬಾಳಿದಾಗ ಸಮಾಧಾನವೇ, ಬಡವರಿಗೆ ಹಂಚಿದಾಗ ಸಮಾಧಾನವೇ. ತಾಳ್ಮೆಯಿಂದ ಬಾಳಿದಾಗ ಸಮಾಧಾನವೇ, ಬಡವರಿಗೆ ಹಂಚಿದಾಗ ಸಮಾಧಾನವೇ. ಸಮಾಧಾನವೇ, ಸಮಾಧಾನವೇ, ಯೇಸುವಿನ ಸನ್ನಿಧಿ ಸಮಾಧಾನವೇ. ಸಮಾಧಾನವೇ, ಸಮಾಧಾನವೇ, ಯೇಸುವಿನ ಸನ್ನಿಧಿ ಸಮಾಧಾನವೇ. ಸಮಾಧಾನ ಸಮಾಧಾನ ಸಮಾಧಾನವೇ, ಯೇಸು ಕೊಡುವ ಸಮಾಧಾನ ಶಾಶ್ವತವೇ. ಸಮಾಧಾನ ಸಮಾಧಾನ ತಳಿಬಿಡು ಸಮಾಧಾನವೇ, ಯೇಸುವಿನ ಸನ್ನಿಧಾನ ಸಮಾಧಾನವೇ. ಯೇಸುವಿನ ನುಡಿಗಳೆಲ್ಲ ಸಮಾಧಾನವೇ, ಯೇಸುವಿನ ಸತ್ಯ ಪ್ರೇಮ ಸಮಾಧಾನವೇ. ಯೇಸುವಿನ ನುಡಿಗಳೆಲ್ಲ ಸಮಾಧಾನವೇ, ಯೇಸುವಿನ ಸತ್ಯ ಪ್ರೇಮ ಸಮಾಧಾನವೇ. ಸಮಾಧಾನವೇ, ಸಮಾಧಾನವೇ, ಯೇಸುವಿನ ಸನ್ನಿಧಿ ಸಮಾಧಾನವೇ. ಸಮಾಧಾನವೇ, ಸಮಾಧಾನವೇ, ಯೇಸುವಿನ ಸನ್ನಿಧಿ ಸಮಾಧಾನವೇ. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ, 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 ಹಲ್ಲೆಲೂಯಾ. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ, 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 ಹಲ್ಲೆಲೂಯಾ. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ, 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 ಹಲ್ಲೆಲೂಯಾ. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ, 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 ಹಲ್ಲೆಲೂಯಾ. ಸಮಾಧಾನವೇ, ಸಮಾಧಾನವೇ, ಯೇಸುವಿನ ಸನ್ನಿಧಿ ಸಮಾಧಾನವೇ. ಸಮಾಧಾನವೇ, ಸಮಾಧಾನವೇ, ಯೇಸು
ಹಾಲೆಲೂಯಾ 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 ಹಾಲೆಲೂಯಾ. ಗಟ್ಟಿಯಾಗಿ ಎರಡು ಕರಗಳನ್ನು ಮೇಲೆತ್ತಿ ಈ ಧ್ಯಾನ ಕೂಟದಲ್ಲಿ ಪಾಪದ ವೇದನೆ ಈ ದಿನ ನಮಗೆ ಸಮಾಧಾನ ಸಿಗಲಿ, ನಮ್ಮ ಕುಟುಂಬಗಳಿಗೆ ಸಮಾಧಾನ ಇಳಿದು ಬರಲಿ. ಯೇಸು ನುಡಿದರು, ನಾನು ನಿಮಗೆ ಲೋಕ ಕೊಡುವ ಸಮಾಧಾನ ಕೊಡಲ್ಲ, ನನ್ನ ಸಮಾಧಾನವನ್ನು ನಿಮಗೆ ಕೊಡುತ್ತೇನೆ. ಹೌದು, ಮುझे ಶಾಂತಿ ಸಮಾಧಾನ ಸೊನ್ನೆತ. ಯೇಸುವೇ, ನಮ್ಮ ಕುಟುಂಬಗಳನ್ನು ಸಮಾಧಾನದಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಕೇಡುಗಳಿಂದ ಕಾದು ರಕ್ಷಿಸಿ, ಶಾಂತಿ ಸಮಾಧಾನದ ವರದಿಂದ ಅಭಿಷೇಕಿಸಿರಿ. ಯೇಸುವೇ, ನಮ್ಮ ಕುಟುಂಬಗಳಿಗೆ ಶಾಂತಿ ಸಮಾಧಾನದ ಮೂಲಕ ಸೌಖ್ಯವನ್ನು ಕರುಣಿಸಿರಿ. ಹಾಲೆಲೂಯಾ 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 ಹಾಲೆಲೂಯಾ. सर्वेश्वर तुमचे सवे आसो, तुमच्या सवे आसो. जुआव प्रमाणे जेजू क्रिस्ताची शुभ वार्ता. महिमा तुका येसुया. जुआवचो वांजेल आवाज 20 वळो 19 तावन. तेस आयतारा संजेर जुदेवांच्या भियान शीस धारां दांपोवन भितर एकठांय जावन बसले. तवळो जेजू तांचे मदेगांत येवन रावलो आनी शांती तुमकां म्हणलो. इतलें म्हणून ताणें तांकां आपले हात आनी आपलें कडवळ दाखयलें. सुमयाक देखतस शीस संतोशान भरले. परत्यान जेजून तांकां म्हळें, शांती तुमकां. जशें बापान म्हाका धाडला तशें हांव तुमकां धाडटां. अशें म्हणून ताणें तांचेर स्वास सोडलो आनी म्हळें, घेया पवित्र आत्म्याक. कोणाची पातकां तुमी बक्षितात ती बक्षतली, जणची पातकां तुमी बक्षिनात ती बक्षशिनात. आमच्या सुमी जेजू क्रिस्ताचे शुभ वार्ता मान हे. बशी कोणाची पातकां तुमी बक्षितात ती बक्षतली, जणची पातकां तुमी बक्षिनात ती बक्षशिनात. मोगाच्या भाव भयणीनो, पातकां बक्षूची पदवी जेजूक आसा. जेजून ती पदवी पवित्र सभेक दिल्या. पापा साहेबाद्वारी, गोवडी बापाद्वारी आमच्या याजकांक ही पदवी दिल्या. त्या खातीर याजक म्हणयारी देवाच्या नांवान त्या कुमसारीच्या साक्रामेंतांत आसता. आमी भिये नासतना लज नासतना आमी कुमसार जावंक आसा आनी तो जेजू बापा पुता पवित्रत्म्याच्या नांवान आमची पातकां बक्षिता. 2000 5 इसवेंत कोणा ऑस्ट्रेलिया गांवांत जागतीक युवा दिनाचरण आसलो. पापा आमच्या हाजून पयलींचो पापा बेनेडिक्ट 16वो थंय आयिल्ले आनी तो वेळो आमी भारत गांवांत थंय गेल्ल्या. सुमार एक 500 लोक आमी हांगा तावन थंय त्या जागतीक युवा दिनाचरणाक गेल्ल्या. आनी हर एका कडेन ते जागतीक युवा दिनाचरण इतल्या लाख लोकांक बारी एक सूक्ष्मयेन ती तयारी करतात ताची आनी हर एक सिस्टमॅटीक म्हणटा हांव त्या रितीन तयारी करून दवरतात. हर एका कडेन 500 या 1000 युवा जण येवचे बरें पळोवन सगळ्या संवसारांतले विविध गोवळी बाप धर्माध्यक्ष येवन तांकां दोतोर न्हू म्हणजे कॅटेगिझम काण घेतात. दोतोर म्हळ्यार आमच्या बापान मानमोरये न्ही, बायबलाचे एक विशय काण घेवन ताचे वयर प्रवचन दितात आनी युवा जाणां सवालां कितें आसा जाल्यार त्या सवालांक जबाब दितात. आनी अशें म्हाका मेळिल्लो पंगड एक पोरगांवाचो सडवावतो त्या इंग्लीश उलोवचे ऑस्ट्रेलिया हांगा आमच्या USA आनी दुसऱ्या गांवचो लोक सुमार एक 700 यूथ आसले. एक हॉल, व्हडलें हॉल आनी तांकां हे कॅटेगिझम काणी घेवचे पयलीं इल्ले तयारी करतात. इल्ले कांतारां, इल्ले प्रेज एंड वर्शीप, इल्ले एक्शन सॉंग पुरो म्हणटात. आमच्या नॉर्थ इस्ट असो पाद्र्या बसलो आनी ती भुरगीं मस्त हुशार जेजूची कांतारां गावच्यान ह्या एक्शन सॉंग करच्यात. आनी ताणें म्हळें तुमी आमचे उठुया, फादर तूं आमचे उठुया, कित्याक तूं एक मागण्यांत आरंभ कर, मागीर आमी सकट चलयता एंड मागण्यांत अखेर कर. अशें आमकां अर्दे घंटासो वेळ दिल्लो
मागण्या धर्म केलें मागीर आनी भुरग्यांनी तांकां बरी इंग्लिशांत बरी प्रेज एंड वर्शीप तशेंच एक्शन सॉंगां बरो शिकयली. ताजे उपरांत निमाण्या मागण्या दाखयेर करना तेदोळा टोरंटोचो धर्माध्यक्ष तो तांकां दोतोरून काणयो मुखार आयलो. अर्दो घंटो तेय किंवा जण चड वेळ बसना 20 मिनटां उलयता 10 मिनटां तांची सवालां आसल्यार तांणी ती विचारयेत. सुमार एक 10 वरांत हांव एका वरा भितर हें प्रोग्राम मुग्द जाता. केदळा वो धर्माध्यक्ष वयर आयलो की ताणें पवित्रत्मे विशयांत थंयच्या युवा जाणांक सांगलें. पवित्रत्म म्हळ्यार कितें? आमच्या क्रिस्ती भावार्थांत आमच्या क्रिस्ती जिवितांत पवित्र आत्मो कशें काम करता ताजे विशयान तो तांकां दोतोरनो सांगोंक शिकोवन दिवंक लागलो बायबलाच्या आदाराचेर. बारी तांकां समजोवच्या रितीन आनी ताजे जाणवाय बरी त्या उतरान ताणें ती समजणी तांकां दिली युवा जाणांक. युवा जाण बारी संतोश बरी जावन आसले. ताजे उपरांत तो बसलो आनी सवालां कितें आसात ते सवाल एकल्यान विचारचे आनी जाप दिवचे न्ही ती बरोवन दिचे सवालां. बरोवन दिल्या उपरांत ती सवालां एक 10 या 15 सवालां तो काण घेता आनी ती बरयता. बरोवन एक सवालाक मागीर करता जापी दिता. आनी अशें ताणें सुमार एक 10-15 सवालां बरयलीं. 10 मिनटां भितर ताणें ताजी जाप एक सेंटेन्सान जाप दिवनी जाली. ताजे उपरांत ताणें विचारलें मागीर आनी कोणाक सवालां विचारूंक आत की कोणें उबें रावना. आनी तो म्हणूंक लागलो हांगा तुमी आयल्यात वय पूण हांगा आयलेली तुमी हांगा आयलेले बरी तुमी फाटीं वचोंक ना. हें जागतीक युवा दिनाचरण जेजून आमकां ऑर्गनायज केलां. ह्या जागतीक युवा दिनाचरणाद्वारे तुमचें तें परिवर्तन येजय. तुमी हांगा बेश्टें गांव भोंवूंक मात्र आयिल्ले व्यक्ती न्ही तुमी क्रिस्ताचे व्यक्ती. हांगा तावन वचून क्रिस्ताक तुमी साक्ष जायचय. तवळ तो म्हणूंक लागलो कोणाक सक्कड हांगा आयिल्ल्यांक कावन्सिलींग जाय. सुमार ते एक 30 पाद्र्या बसले. तुमी कावन्सिलींग जावयेत. कोणाक कुमसार जाय कुमसारी जावयेत म्हणलो तो. आनी तशें ताणें तेच्या युवा जाणांक प्रेरण दिलें आनी एकलेस येवंक लागले ह्या जाका लागीं. म्हज्या लागीं एक 2 जाणां आयलीं आनी तिसरी एक चली येवन रावली आनी दोनी आतां काळजेचें दवरनासलें. आनी ते म्हणूंक लागले म्हाका कुमसार जावंक जायना. मागीर परगांवान गेल्यार भुरगीं जर तर अशीं आत दवरना आयल्या तांकां आमी कुमगार दिना म्हळ्यार ब्लेस करून धाड म्हणून. थोडे फावटी भुरगीं येतात वडाय येतात म्हळ्यार तांणी कुमगार काणयो ना ह्या भोवतीच जावना जावं करो. ताका हांवें विचारलें जायत बाये उलयचें तुमच्या लागीं कितें? आयच्या दिसा ह्या गोवळी बापान उलयिल्लें बरी कोणें उलयिल्लें हांवें आयकूंक ना. ताणें उलयिल्लें आमच्या काळजाक म्हज्या काळजाक तोपलें आनी हांव सूख करते आसा म्हूण म्हाका भोगलें. हांवें विचारलें कितें जालें तुका? ती म्हणूंक लागली ना हांव गर्भिस्त हांव काजर जावना. 5 वर्सांत हांव म्हज्या चल्या सांगात आमी हांव जियेते आसा. थंय येयला हांगा आमी हें जागतीक युवा दिनाचरणा वेळार कितें आयले हांगा म्हळ्यार हांगा मस्त युवा जाण आसतात. येयले गम्मत आसता मजा आसता मनोरंजन आसता कॉन्सर्ट आसतात त्या खातीर आमी आयिल्ले. हांव आमी रिजिस्ट्रेशन केल्लें पूण आज आमकां हांगा बसों जाय पडलें आनी आयकतना म्हज्या काळजांत हांवें करची सूख म्हूण म्हाका भोगली आनी त्या खातीर हांव आज हांगा आयल्यां. आतां देव म्हाका बक्षिता गी. जेजू कितें सांगता? शांती तुमकां बापान म्हाका धाडला तशें हांव तुमकां धाडटा. अशें म्हणून ताणें तांचे स्वास सोडलो आनी म्हळें घेया पवित्रत्म्याक. कोणाची पातकां तुमी बक्षिता ती बक्षतली जांची पातकां तुमी बक्षिना ती बक्षशी नांत. हांवें म्हळें जेजू कासाद कितेंच ना. तुज्या सगळ्या तुज्या काळजान तूं पश्चात्तापावून देवा लागीं आयल्यार ताच्या उजव्या कुशीक दाव्या कुशीक सोर आसलो. एक सोर म्हणूंक लागलो तुकाच तूं राखून व्हरो आनी आमकांय तूं राख हांव फाटीं येतां. आनी एकलो म्हणूंक लागलो तुका देवाची भिरांत ना गे आमी जाल्यार सूख केल्या. तो वळखलो आनी जेजू लागीं म्हणूंक लागलो सोम्या तुज्या राजान म्हजो उडास काड. जेजू म्हणलो आजच तो म्हज्या वैकुंठांत आसतलोय. पळया ताचे निमाणे घडयेचे ताचे ते रडणे विळाप ह्या पश्चाताप ताका सर्गाक व्हेलें. त्या खातीर आमकां गरजेचें कुमसार असो सक्रमेंत आमची पातकां आमी वळखुची आमची पातकां आमी रडची पातकां आमी सांडची. आनी हांवें सांगलें बायबलान जेजून सबार जाणां बक्षिलां. समार्या घान स्त्रिये बक्षिलां. पृथ्वारान शिरकल्ल्या स्त्रिये बक्षिलां.
आनी तो तुका बक्षिता आनी तुवें मात्र इतलेंच करी जाय पाटी वच जाय ह्या जागाक मेळय जाय आनी इगर्जीत तुजें काजार ब्लेस करी जाय आनी ते म्हणूंक लागले कशें सारकें करी तवळ हांवें सांगलें इगर मध्याच्या नियमा प्रमाणे तुवें अशें अशें करी जाय म्हणून तें म्हणूंक लागलें खंडीत हांव पाटी वयतली म्हज्या चल्या सांगाता हांव साक्रामेंताच्या जिवान जियेतली साक्रामेंताच्या जिवान म्हळ्यार जेजूच्या कृपेन जियोवचें जेजूची परजां जावन जियोवचें देवाच्या कृपेन आमी जियोवचें आनी ती ब्लेस कर तिका ब्लेस कर हांवें धाडलें कित्याक देवाक कळीत आसा मनशाचें काळजां तवळ म्हाका जॉन पॉल दुसरो आतां भाग्यवंत सांत जुआंव पॉल दुसऱ्याची उडास आयलो कित्याक म्हळ्यार ताणें जागतीक युवा दिनाचरण आरंभ केल्लें आनी ह्या जागतीक युवा दिनाचरणांत हर एका युवा जाणांक कुमसारा विशांत युकरिस्त विशांत सक्रामेंता विशांत देवाच्या उपदेशा विशांत विशेष माहिती दितात मग भाव भयणीनो खरेंच खंयचे युवा दिनाचरण उत्सव जावं पुरो गरजेचे संतोष आमच्या काळजांत आसा जाय आमी फेस्तां करता परबो करता जाय संभ्रामो पूण नीज संभ्रम आसा जाय काळजांत कुटुंबांत मनांत आनी तो नीज संभ्रम आमकां दिवंक शकता एक बरें सुटावें कुमसार आनी त्या खातीर आज आमकां आयचो दीस कुमसाराचो दीस ह्या प्राचीत काळार आमी सबार प्राचीत करता कित्याक हांवें तुमकां कालच्या दिसा पयल्या दिसा सांगलें मणियेचो बूक 28:13 प्रोवर्ब्स 28:13 ज्ञानोक्ती 18:13 जो आपली पातकां लिपयता ताका सूख मेळना जो ती वळखता ताका दया लाभता जो आपणाची पातकां लिपयता ताका सूख मेळना जो ती वळखता ताका दया लाभता तर आज आमी कितेंच लिपय नासतना दुबाव पाव नासतना आमी आज आमची पातकां रोडोवंक आसात पातकां जेजू कडेन सांगोवंक आसात आनी आमी पातकाचे बोगसणे जोडून आमचें जिवीत आमी थंयता पाटी हाडूंक आसा कित्याक सबार जाणां 14 वर्सां 10 वर्सां 5 वर्सां 2 वर्सां जावन कुमसार जायनातलीं आसात 2005 इसवेन परगांवाक रेतेर दिवंक वेताना देवान म्हाका हेंच सांगलें करेजमाच्या काळार आमचो कथोलीक लोक कुमसारां जायनात कुमसाराच्या सक्रामेंता विशयान तांकां तूं सांग नीज इन्नर हिलींग भितरली पेकोवण आमकां कुमसाराच्या सक्रामेंतान मेळटा आमी थंय हांगा कोण हिलींग दिता हिलींग मेळटा त्या ब्रदरा कडेन त्या कन्वेन्शनाक आमी धांवता पूण नीज इन्नर हिलींग नीज सुडकाप नीज पेकोवण आमकां मेळची जावन आसा कुमसाराच्या सक्रामेंतान खरो संतोष आमकां मेळटा खरी दादोसकाय आमकां मेळटा आमी गायलें समाधाना समाधाना समाधान हांवें खंय समाधान मेळटा समाधान जाय म्हज्या काळजान समाधान जाय म्हज्या आत्म्यान म्हज्या घराण्यान आनी तें समाधान आज जेजू आमकां ह्या कुमसाराच्या प्रायश्चिताच्या सक्रामेंताद्वारे दिता प्रेज द लॉर्ड सिराकाचो ग्रंथ 5वो आवास्वर सिराकाचो ग्रंथ बायबल आसल्यार तुमी काडयात 5वो आवास्वर आमकां कितें म्हणटा आमी आयकुया हांगा 5व्या आवास्वरांत अशें बरयलां ग्रेस्तकाय आनी गर्व तुजे ग्रेस्तकायेचेर तुजी पातयणी दवरिनाका वा म्हाका जाय तितलें म्हजे कडेन आसा अशें म्हणनाका थोडे दिसांचे आसा देवी ना देवसारी ना म्हाका देवाची गरज ना म्हाका रेतेरीची गरज ना म्हाका मिसाची गरज ना मोरतना सेमिस्त्रीची गरज आसा 4 जाण उखल नाडूंक गरज आसात प्रेज द लॉर्ड त्या खातीर तुजे ग्रेस्तकायेचेर तुजी पातयणी दवरिनाका तुजी ग्रेस्तकाय जावं पुरो तुजे पयशे जावं पुरो तुजो अहंकार तुजो स्वार्थ तुजो मोसोर तुजें जिद्द तुजें हागें तुजी ग्रेस्तकाय आनी ह्या ग्रेस्तकायेन तूं पडुल्लो ताचेर पातयणी दवरिनाका वा म्हाका जाय तितलें म्हजे कडेन आसा अशें म्हणनाका देवाक चॅलेंज करिनाका देवा तोन पयस वचनाका तुज्या काळजाच्या अत्रेगा प्रमाणे जियोवंक पण काळजांत 1000 अत्रेग आसात सबार अत्रेग आसात अत्रेगा प्रमाणे जियोवंक तुज्या वंदोवण्या फाटल्यान धांवनाका तुज्या काळजाच्या अत्रेगा प्रमाणे जियोवंक आमकां काळजान भोगता ते सक्काळ आमी करी जाय म्हण ना
कितें देव आमकां सांगता, कितें भविसभा आमकां सांगता, भविसभेचे दोतोर आमकां सांगता, पवित्र सल्लो आमकां सांगता, तें आमी आयकूंक जाय. तुज्या ओंदवण्या फाटल्यान धांवनाका. आज आमकां नास करतात आमच्यो ओंदवण्यो. मुजेर कोणाक पदवी आसा अशें म्हणनाका. कित्याक सर्वेस्पोर तुका कॅस्त लायलेल्या बागा रावचो ना. थोड्यांची एक पॉलिसी आसा न्ही गी, खा रे पिये रे गम्मत मार, खाओ पिओ मजा करो, मगर एक दिन सजा मिलता है, अस्पताल को बिल भी मिलता है. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. त्या खातीर मगचे भाव भयणीनो, हो करेजमाचो प्राचिताचो काळ फाटी येवचो काळ, परिवर्तनाचो वेळ. कित्याक सर्वेस्पोर तुका कॅस्त लायलेल्या बागा रावचो ना. हांवें पातक केलें पूण म्हाका कितें वायट जालें अशें म्हणनाका. हांवें पातक केलें पूण म्हाका कितें वायट जालें अशें म्हणनाका. कित्याक सर्वेस्पोर बोसो स्नेक बोगसाणें मेळटलें म्हणून पातयेवन पातका वयर पाता करिनाका. थोड्यांनी चिंतलां कुमसार लायसन्स, पाता करचें कुमसार जावचें, पाता करचें, पाता करचें कुमसार जावचें, पाता करचें. न्हय, कुमसाराच्या सक्रामेंतान कितें जाता. इसाइया प्रवादी पयलो वासवर ओड 18, तुजी पातकां तांबडी रक्ता बरी आसल्यार ती हांव धवी करतलो, रक्तवर्ण बरी आसल्यार कापसा बरी धवी करतलो. ನಿನ್ನ ಪಾಪಗಳು ಕಡು ಕೆಂಪಾಗಿದ್ದರು ಹಿಮದಂತೆ ಬೆಳ್ಳಗಾಗು, ರಕ್ತವರ್ಣದಾಗಿದ್ದರು ಈ ಉಣ್ಣೆಯಂತೆ ಬೆಳ್ಳಗಾಗು. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್. हालेलुया. इसाइया प्रवादी 40:3-25 सांगता. इसाया 43:25, मुझेच खातीर तुझे अपराध पुसून काढता तो हंस, तो आमचे अपराध पुसून काढता. तो अपराध पुसून काडी नातलो जाल्यार खून कर दवरलो म्हणजे प्रवादी जातो नातलो. तो अपराध पुसून काडूंक नातलो जाल्यार बातसेबे लागीं व्यभिचार केल्लो दाविदाच्या कुळयेन जेजू येतो नातलो. दाविदाचे पातक बोगसून सोलोमनाक बातसेबाचें घर बांदेव दितो नातलो. राहाब म्हणल्या कलवंत स्त्रियेक सल्वासावाच्या येवजण भितर हाडचो नातलो. देव पदकां बक्षिता. मग भाव भयणीनो, ताची कथा कितेंच आमी चिंतून रडोवंक नजो. थोड्यांत एक दुबाव आसता, ती कुमसार जातात, परतून येवन चिंतात म्हजी पदकां बोगसलीं गी नात म्हणून. आमी देवाच्या कृपे वयर दुबाव करूंक नजो. ते कसलेय मारेकार पातक ना पातक जावं दी, हांवें सांगलां जाल्यार तो ती पदकां पुसून काडटा, म्हाका नवी रचना करता. त्या खातीर म्हाका उडासाक येत. एक कोयती लागल्यार गायी जाता, तो गायी उरता. आमकां उडास येता पयले कोयती लागले म्हणून. पूण थोडे फावटी सैतान उडासा काडयता, गिल्ट फिलींग हाडयता, अपराधी मनोभाव हाडयता. तुमी सांगचे आय डोंट केअर सेटन, तुका हांव केअर करना, म्हज्या जेजू तूं म्हजी पदकां बक्षिल्यांत. प्रेज द लॉर्ड. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. हालेलुया. हांवें पातक केलें पूण म्हाका कितें वायट जालें अशें म्हणनाका. कित्याक सर्वेस्पोर भोव सोंसणीक, सर्वेस्पोर भोव सोंसणीक. आज हांव आनी तुमी वाचून आसाव जाल्यार कारण एकच, जेजून कुर्सार एक मागणें केलें. खंयचें मागणें तें? बापा ते कितें करतात ते नेणान तांकां बक्षी. फादर फॉरगिव देम, दे डू नॉट नो व्हाट दे आर डुईंग. ತಂದೆ ಅವರನ್ನು ಕ್ಷಮಿಸಿರಿ, ಮನ್ನಿಸಿರಿ, ಅವರ ಅರಿಯರು ತಾವು ಏನು ಮಾಡುತ್ತಿರುವರೆಂದು. अंशित आज आमी इतली पदकां करनी ह्या संवसारांत वाचून आसा जाल्यार कुर्सार तावन शिजून केल्लें तें मागणें. बक्षित्या याजकाक, बक्षित्या लायिकाक, बक्षित्या कुटुंबाच्या व्यक्तीक, बक्षित्या भावाक भयणीक, त्या युवकाक युवती बक्षी पापा लागीं तो अजुनूय म्हज्या खातीर तुजे खातीर मागोन आसा. त्या खातीर आमकां विनवणी करूंक एकलो आसा, मध्यस्थ एकलो आसा, तो जावन आसा आमचो सोडवणदार जेजू. प्रेज द लॉर्ड. प्रेज द लॉर्ड. कित्याक सर्वेस्पोर भोव सोंसणीक. हो सोंसणीकायेचो काळ, आतांचो काळ सोंसणीकायेचो काळ. बायबल आमकां सांगता क्रोध आनी मोग दोनूय ताच्या कडेन आसात. मुखारसून आमकां सांगता. त्या खातीर क्रोधाच्या काळाक आमकां तयार करचें न्हय. त्या खातीर हो काळ सक्रामेंत आमकां हांगा जाय, उपदेश आमकां हांगा जाय, पवित्र सभा, पवित्र सभेचे मिसांव कितें गूण करचें, गूण करचें. त्या खातीर असल्यो रेत्यो आमकां गूण करतात. येवकारिस्त आमकां गूण करता, सक्रामेंत आमकां गूण करतात. जर तर आमी गूण जायना, आमी अशेंच जियेता म्हळ्यार आमी आमचें जिवीत नाश करून घेता. त्या खातीर म्हाका अशें भाव भयणीनो, देव दिता आपोवणें. त्या खातीर ह्या सगळ्या करेजमान तुमी पळयतात आपोवणें फाटीं परतो, फाटीं ये. तुमची वस्त्रां न्हय, काळजां पिना. योवेल प्रवादी, योना प्रवादी, इसाइया प्रवादी, आमोस प्रवादी,
हे सकड प्रवादी आमकां पाटी येवंक आपोवणें दितात. त्या खातीर काळजान धरून करून घेनाकात. म्हाका कांय जायना, कुमसार जायना जाल्यार कांय जायना, कांय जावचे पयलें आमी देवा थंय पाटी परतोवया. कित्याक सर्वेस्पर भोव सोंसणीक, देवाची सोंसणीकाय पारखी नाका. डू नॉट टेम्प्ट गॉड. देवाचे पेशन्स टेस्ट करूंक वचनाका. तूं बोगसाणें मेळटलें म्हूण पातयेवन पातका वयर पातळ करिनाका. तशी काकूळ तूं ओडू, तशी काकूळ तूं ओडू. त्या खातीर म्हणटा आमी बिरमो तिसो, सागोर तो, काकूळ तिसो, दर्यो तो, आनी सगळीं म्हजीं पातकां भोगशिता अशें म्हणनाका. त्या खातीर पातळ करून सगळीं म्हजीं पातकां भोगशिता अशें म्हणनाका. कित्याक काकूळट आनी क्रोध दोनी ताचे कडेन आसात. कितें ताचे कडेन आसात? काकूळट आनी क्रोध. त्या खातीर हांवें सगळें हो काळ काकूळ तिसो काळ. त्या खातीर म्हजो जेजू आनी एक पावटी येतलो. आमच्या कानाडे भाशेन सोबीत कांतार आसा. नन्नेसु राजनु बरुवा असंख्य दूतरोडने ನನ್ನನ್ನು ರಕ್ಷಿಸಲು ಯೇಸು ಬರುವ. ಯೇಸು ಬರುವ ದಿನವು ಬಲು ಹಿತಕರವು. ಯಾರ್ಯಾರು ಸಿದ್ಧರಿಲ್ಲವೋ ಅವರಿಗೆ ಬಲು अहितकरವು. कोण सकट तयार नात की तांकां डेंजर जावंक पावता. त्या खातीर आज आमी आमची तयाराय केवळ इस्टाराक मात न्ही, अद्वेंताची तयाराय एक क्रिसमसाक मात न्ही, तयाराय आमच्या सासणीक जिविताका. त्या खातीर आमचें तें बदलावण, आमचें तें परिवर्तन, एक कुमसार, एक सुटावे कुमसार आमकां संपूर्ण परिवर्तन आमकां ससनाच्या वाटेन आमकां चलयता. प्रेज द लॉर्ड, प्रेज द लॉर्ड. बगसणें मेळटलें म्हूण चिंतून पातका वयर पातळ करिनाका. तशी काकूळ तूं ओडू आनी सगळीं म्हजीं पातकां भोगशिता अशें म्हणनाका. कित्याक काकूळट आनी क्रोध दोनी ताचे कडेन आसात आनी पातक्यांचेर ताजो राग पेट्टा. कसो केदळाकय आमकां कळीत ना. पातक्यांचेर ताजो राग पेट्टा. सर्वेस्पर अशें परतून येवंक गळाई करिनाका, कुमसार जावंक गळाई करिनाका. आज ना फाल्यां म्हणून तुजी परतवणी फाटी घालिनाका. आज ना फाल्यां म्हूण तुजी परतवणी फाटी घालिनाका. थोड्यांनी म्हणचें आसा आजकाल कुमसार जायचे, परवा हांव कितें निमाणो शुक्रार येतान जाता, ताज्या उपरांत जाल्यार खंयच्यान बिजी पडटात, हांव मागीर जाता पेंतेकोस्ताक बिजी पडटात. आमचे सप्टेंबरान पेस्तेताना जाता, थंय बिजी पडटात. मागीर म्हणटात आमी क्रिसमसाक जाता. क्रिसमसाक कांय जावचें ना, खाली कुसवारकान खाता तितलेंच. प्रेज द लॉर्ड. त्या खातीर तुजी परतवणी फाटीं घालिनाका, तुज्यो कुमसार फाटीं घालिनाका. कित्याक अवचित सर्वेस्पर असो राग पेट्टलो आनी क्यास्तीच्या दिसा तुजो सत्यानाश जातलो. अन्यायेन जमयलेल्या ग्रेस्तकायेचेर तुजें काळीज दवरिनाका. क्रोधाच्या दिसा ती तुका कसल्याच फायद्याक पडची ना. अन्यायान जमयलेल्या दिरव्याचेर कोणाचें अन्यायान तूं कर काण. त्या खातीर देवान आमकां कितें दिलें. आतां तुमी म्हणचे, तुमी चिंतीचे, हांव एक खरो क्रिस्तांव जावन जियेतांगी ना. वेदर आय एम लिव्हिंग ए ट्रू क्रिश्चन लायफ कशें म्हाका कळीत जाता, कशें कळीत जाता आमी एक खरे क्रिस्तांव जियेतांगी ना म्हण कशें कळीत जाता. तुमी आतां रेतीरीक आयल्यात की ना? थोडी मात्र आयल्यात पाप उरली कांय की गुतू ना. आयल्यात की ना? आतां तुमी घरा येताना बैसरल्यात की ना? बैसन जाताना तुमी खंयच्या मुखार रावल्यात? आरश्या मुखार. हांव बुरसो दिसतांगी, बोरो दिसतांगी, आरसो सांगता म्हाका. वय बो आरस्या मुखार कितें रावल्यात? सोबीत दिसोंक की पाड दिसोंक? सोबीत दिसचें. पण आरसो कितलो काम दिता न्ही गे आमकां. आमकां पडोवंक जायना, म्हजें तोंड म्हाका पडोवंक जायना, आरसो पळयता. त्या खातीर आरश्या द्वारे आमचें जिवीत आमी कितें करता? सोबाय आनी आमी सकड तयाराय करता. पूण आमच्या क्रिस्ती जिवितांत एक आरसो आसा. खंयचो आरसो तो? कोण सांगता म्हाका? सांगिल्ल्यांक वो माईक गिफ्ट मागीर पाटी हाडून दवरा. फादर डेनीस मारो का म्हाका. हां बायबल सोमात तुवें सांगचें. एक आरसो आसा. सिनाई पर्वताचेर तो आरसो दिलो. 10 उपदेश. तुमी कांय ना, आरश्याच्या लागीं ते 10 उपदेश दवरा. आरसोय पळया, 10 उपदेशय पळया. आरश्यान सोबीत दिसता बैल्यान. 10 उपदेश पळया, काळजान सोबीत सांगी हांव. त्या खातीर निर्गमन ग्रंथ 20व्या वसवरांत तुमी पळयशात जाल्यार देव सांगता हे उपदेश आमी 10 उपदेश हांगा जावन काडल्यात. 20वा वसोर एक तावन तुमी थंय 20 पर्यंत वाचशीत तांकां दिल्ले उपदेश. आनी हातूंत 2 भाग आसात. हांवें 3 भाग करचे. 2 भाग म्हळ्यार पयलो उपदेश खंयचो? एका निजा देवाक
मान दी म्हळ्यार चवथो उपदेश खंयचो आवय बापाय तर देवाक दिवचो मान आवय बापाय दिवचो मान एकच गे वैगी नाही आवय बापायक आमी आराधन करता वे गौरव दिता देवाक आमी कितें करता आराधन करता त्या खातीर वर्ड मान म्हणल्याचो अर्थ आराधन कर वर्शीप वर्शीप वर्ड एकल्याकच वर्शीप आराधन एकल्याकच बापाक पुताक पवित्र आत्म्याक कोणाक दुसऱ्याक आमी आराधन करना खंयच्या सांता भक्त आमी आराधन करना आमी गौरव दिता आराधन करता मोरयेकी आराधन करता आराधन करचे ह्या येवकारिस्ताच्या हांगा आमी तुमी पळयल्यार ह्या आल्तरेर आराधन करचे कोणाक आमी जेजूक देवाक आराधन करता दुसऱ्या खंयच्याक आमी आराधन करना उरले पूर आमकां फटी मतीन घालतात तुमी हांवें म्हाजें आराधन आमी आराधन करना त्या खातीर आमकां कातोलीक पवित्र दोतोर कळीत आसा जे आमचे दोतोर केदाळा मुग जाता म्हळ्यार 10 जाताना दोतोर मुग जाली आमची ताजे उपरांत दोतोर ना आमकां मागीर आमकां दोतोर न्हू शिकोवचे पुरो आसात दुसऱ्या पंगडाचे भाऊ बारी बुदवंत इंटेलिजंट तकलेंत मेंदू ना किडनी दवरल्या तांच्या प्रेज द लॉर्ड नाका जाल्लें पुरो तुमच्या मतीक घालतात आनी कितलींशीं जाणां ह्या कॅरिझमॅटीक मागण्यांत आसली सोडून गेल्लीं आसात कॅरिझमॅटीक आमकां क्रॅकमॅटीक करना प्रेज द लॉर्ड हालेलुया हालेलुया कोणाक जजमेंट दिवचे बरी करना बदलाव ना कॅरिझमा म्हळ्यार कितें हांव एका इगर्जेक बाजिलिकाक गेल्लो रेतेर दिवंक रेतेर न्ही फेस्ता टायमार थंय एकलो फादर विचार फादर फ्रँकलीन तूं कॅरिझमॅटीक गी म्हणलो हांवें म्हळें हांव बाय बर्थ कॅरिझमॅटीक बाय बर्थ आमकां पवित्रत्व दिला न्ही गे बावतिजमान प्रेज द लॉर्ड आमकां सगळ्यांक पवित्रत्व दिला सगळ्यांक आनी आमचो भावार्थ त्या उतराच्या ओनवन आसा जंय त्या खातीर आज आमी आमच्या भावार्थांत पयस वयचे न्ही आज व्हरते प्रॉब्लेम कितें देवाक हांव अर्घ दिता कित्याक हांव 23 वर्सां जावन वचून रेतेर ब्रदर जॉर्जन म्हाका सांगलें आसा पयल्या वर्सा गंगोळींत रेतेर आसली गंगोळी आमचे विनोद गंगोळीचो गांव आनी तवळ हांव त्या पळय म्हाका रेतेर गे सगळो दीस कोण येता काम नाय ब्रदराक काम ना म्हाका काम नाय आमकां इगर्जेन आमी फुल्ल बिजी थोडे फावटी फुल्ल बिजी आसता आनी ब्रदर म्हणूंक लागलो त्या दीस थंय तवळ्या मंगळूर डायसीस आसले आनी थंय पाद्र्या म्हणूंक लागलो तूं येता एका पाद्र्याबाक आपोवन हाड म्हणलो ताणें कितें केलें एका पाद्र्याबाक बूक केलो निमाणे कडेन त्या पाद्र्याबाक कन्सल्टर्स मिटींग आसलें दुसऱ्या DSCचो तो येवंक ना मागीर ताणें 30 पाद्र्या मागीर सारलें ब्रदरान कोणी फ्री ना लास्ट मोमेंट कोणी मेळना हांव फ्री आसुल्लो म्हाका फोन केल्याक हांवें म्हळें ना ब्रदर कंडापटे बिजी ना हांव म्हाका 9 वरांची वाट गंगोळीक हांव आसुल्लो त्या चित्रदुर्गांत त्या दाळा कोण पयण करन येता त्या बसार जागोय मेळना मागीर हांवें ताका सांगलें तशें कोणीय मेळना जाल्यार निमाणें म्हाका कॉल कर म्हळें आनी सकाळांक कॉल करन राती 11:30 वरांक हो म्हाका कॉल करता म्हाका भारी खुशी जाली हाका कोणी मेळ्ळो कोण ना म्हणून आनी ब्रदर म्हणटा म्हाका कोणी पाद्र्या मेळोनात आतां तुवें जय हांवें म्हळें ब्रदर कश्ट ब्रदर येवंक म्हणून काही लावं बिल्लो बिजी आसा हांव बिजी नासलो बिजी आसा ब्रदराक राग तकलेक सोडलो आनी तो म्हणूंक लागलो आमचो लोक कथोलीक सभा सोडून येता आमचो लोक मिसाक येना आमचो लोक बायबल समजनासतना आसा तुमी याजकांनी तांकां रावयना जाल्यार तांकां रावोवचें कोणें प्रेज द लॉर्ड हालेलुया आनी तो म्हणूंक लागलो तुमी चिंता आनी सांगा म्हणून फोन दवरून सोडलें ताणें हांव राती सगळी रात न्हिदोंक ना आनी एक उजो म्हज्या काळजान घालो तुमी याजकांनी रावयना जाल्यार तांकां रावोवचें कोणें जर हांव जेजूच्या कामान बिजी ना जाल्यार हांव खंयच्याच बिजी आसा संवसारांत हांव कोणा खातीर फूल टायमार जावन आसा आनी त्या दीस 1999 हांवें डिसायड केलें दुसऱ्या दिसा हांवें सांगलें ब्रदर हांव येता गंगोळी पयली रेतेर हांव आयिल्लो थंय आनी हांव येता म्हूण सांगून ताज्या सांगात आयलो 23 वर्सां जालीं हांवें फाटीं घुंवोवन पळोवंक ना प्रेज द लॉर्ड कित्याक देवाच्या उतराची सगत हांव जाणा जालो कितलोसो लोक परिवर्तन जाल्लो पळयलें जावं पुरो कितलींशीं जाणां जेजूच्या सुवार्थेन बोळवण जालीं पळयलें कितलींशीं देवा पळोवन आयिल्लीं पळयलीं आतां सबार आजाक सिस्टरांक गेल्ल्या कडेन म्हणटा आमी 9वेंत आसतना तुमी आमच्या कॉलेजीक आयल्यात आमच्या इस्कॉलाक आयल्यात ह्या हांव येलोशीस कॉलेजीक एग्नेस रोश शिंदेपूर येतालो बैल्या गांवांत थोडे फावटी फेसबुकार मेळटात फादर आमी मस्त हांगा ब्रदर 12 वर्सां जावन येतालो ते सांगतात आमी मस्त पोकरीपणां केलीं मस्त गालाटो केल्लो पूण एक उडा सोरला ब्रदरान दिल्ली रेतेर तुमी दिल्ली रेतेर आराधन प्रेज द लॉर्ड ओम पुल्लेम बी किल्लोंचे बरी देव करता त्या खातीर आज आमच्या भुरग्यांक हांवें सांगशितलेंच डिग्री जाय MBA जाय CA जाय पुरो जाय तांकां स्टेटस दितलें साल्वास हांव दिना
तांच्या जिवितान मागणें जाय, देवाचें उतर जाय, साक्रमेंत जाय, देवाचे उपदेश जाय. प्रेज द लॉर्ड, हालेलुया. ते खातीर पयले 3 उपदेश. एका दिसा देवाक आराधन कर, देवाचें नांव व्यर्थ काडी नाका, आयतारसून तूं बगेवनपणी सांबाळ. 3 उपदेश. त्या खातीर हांवें सांगचें इतलेंच, आयतारसून तूं थोडे दिसा एक याजाक म्हाका म्हणूंक लागलो, आमची भुरगीं पुरो मॅचाक येतात. हांवें म्हळें मॅचा कॅन्सल करा, पयले सकाळीं मिसाक धाडा. आवय बाबाय मॅचा मागीर सकाळीं मीस जावं दी, तांचें कितें दोतोन आसा, तांचें मिटींग आसा जावं दी, मागीर वचोन दिता. कित्याक देवाक सोडना आमी तर आसा हांव, आमचेर आशिर्वाद, आमच्या भुरग्यांचेर आशिर्वाद ना. ते खातीर पयले 3 उपदेश. म्हाका आनी देवाक असो संबंध. निज देवाक आराधन कर, देवाचें नांव व्यर्थ काडी नाका, आनी तशेंच आयतारसून तूं बगेवनपणी सांबाळ. 4थो उपदेश आमकां आनी आमच्या आवय बापायक असो संबंध. काल ब्रदरान बरी सुमित रितीन सांगलें, आवय बापायक पळय इमिडिएटली 3 उपदेश जाल्या उपरांत देवान 4थो उपदेश घाला. ताजे उपरांतले उपदेश 6 उपदेश आमकां आनी पेल्याक असो संबंध. कशें आमी पेल्या लागीं जियेसय. जिवेशी मारी नाका, सोरी नाका, प्रद्वर करी नाका, पेल्याच्या वस्तूची आशा करी, हे सकळ उपदेश पेल्या सांगाता. म्हणजे देवाचो मोगो, आवय बापायचो मोगो, पेल्याचो मोग आसल्यार मात्र तो एक खरो क्रिस्तांव. नाजाल्यार तो कोलो क्रिस्तांव, तो नांवाक क्रिस्तांव. पेल्याचो मोग सामाजीक सेवेन तो बरो असो बरो, मिसाक येना कोलो फायदो, मागणेस करना कोलो फायदो. मग शुभाव म्हणटा आमी खंयचे मिसाव करता, त्या मिसावाचें फावंडेशन जेजू, देव. विदाउट गॉड वी आर नथींग. प्रेज द लॉर्ड, हालेलुया, हालेलुया. त्या खातीर कितेंय सेवा आमी करता आमी क्रिस्ताची. आनी त्या खातीर आज आमी पळयता हे उपदेश आमकां आरसो जावन आसा. आमी कितें कशें दिसता गे म्हणून रोमाकारा बरयलें पत्र. आज तुमच्या नियाळाक रोमाकारा बरयलें पत्र. आयच्या कुमसाराक वेच्या पयल्यान तुमी रोमाकारा बरयलें पत्र. पयलो आवाज स्वर ओळू, पयलो आवाज स्वर रोमाकारा बरयलें पत्र. पयलो आवाज स्वर ओळू 18 आमी वाचया. हांव वाचता, तें बरयलां पळया. मनुष्य कुळाचे अपराध. मेळ्ळें गे? रोमाकारा बरयलें पत्र, पयलो आवाज स्वर ओळू 13. मनुष्य कुळाचे अपराध खंयचे? पयल्या उपदेशाचेर वंदवन हें आसात. ह्या 10 उपदेशाचेर वंदवन हांगा बारी सुबित्र रितीन तयारी करता आमकां पावलो 18-32 पर्यंत, 18 to 32. हांव तुमचे खातीर वाचतां. पूण आपल्या कोट्यापणा वरवीं सत परगट जाय नातले बरी आडू वर्तेल्या, देवबिरान नातलेल्या मनशांच्या सर कोट्यापणाचेर देवाचो क्रोध सर्गीत हांव देवून आयलो आतां दिसून येता. पळया, कोट्यापणा वरवीं सत परगट जाय नातले बरे. कोट्यापण करतात. आज फटी मारूंक सुलाब. 2 विशय आसात, एक इन्स्टिगेशन आनी एक इन्स्पिरेशन. कन्नडान म्हणटात ಒಂದು ಪ್ರೇರಣೆ, ಒಂದು ಪ್ರಚೋದನೆ. आज आमी प्रेरणा दिवची जाल्यार या प्रचोदन उजो घालची जाल्यार आर वी इन्स्पायरिंग? बीइंग ए प्रीस्ट, फादर फ्रँकलिन इज इन्स्पायरिंग और इन्स्टिगेटिंग? इन्स्टिगेशन करचें काम सैतानाचें. गोवळ्या विरोधो, DSCC विरोधो, कुटुंबा विरोध कुटुंबांनी आसतात. कुटुंबांनी इन्स्टिगेशन करचें. बाप्पो भुरगीं उलयनात, एकामेका इन्स्टिगेशन. वाड्याच्या मध्ये करची आसात. त्या खातीर इन्स्टिगेशन करचें काम आमचें न्ही. बायबल आमकां सांगता जुआंव सवांच्या 8:31, जॉन 8:31. जेजू म्हणूंक लागलो, तुमी म्हजे खरे शिस्त जाल्यात केदाळा, तुमी म्हजें उतर पाळशात जाल्यार. इफ यू ओबे माय वर्ड यू विल बी माय ट्रू डिसायपल्स, अदरवायज यू आर फेक डिसायपल. आमी फेक न्ही आज, आमी फॅन्स न्ही. फादर फ्रँकलिना फॅन करना, फिल्म तारांचे फॅन्स असतात. थोडे बटी असतात. ट्रान्सफर जावनाचे याजाकाचे फॅन्स असतात. एक वर्स त्या याजाका कांय करूं जायना. हांव गेल्ले इगर्जेन म्हाका अनुभव जाला. प्रेज द लॉर्ड, हालेलुया. आमी डिसायपल, शिस, जेजूचे शिस. एक याजाक 6 वर्सां आसता ट्रान्सफर जावन येता. आमी आमची भुरगीं आमी आसता. आमकां आत्मीक रितीन आमी बळोवन जावंक आसा. त्या खातीर जेजूचे आमी डिसायपल्स, आमी शिस जावंक जाय. शिस ताच्या उतरा प्रमाणे. त्या खातीर जेजू म्हणूंक लागलो, आपणा लागीं आयलेल्या जुदेवांक तुमी म्हज्या उतरांक काळजा आसात जाल्यार तुमी म्हजे खरे शिस जातल्यात. खरे शिस 7 जाणां जातल्यात. 7 तुमकां सुटका दितले. ट्रूथ विल सेट यू फ्री. प्रेज द लॉर्ड, हालेलुया, हालेलुया.
आमकां आतां सगळी बाब जेराल्डायजांतलो भोव आमच्या DSCCन 12 वर्सां आसले. हांव म्हज्या जिवितांत युवा वावराक म्हाका मस्त प्रेरण ताणें दिलें. युवा वावर करूंक हांवें जायना म्हळें म्हाका युवा जाणांच्या मिसांव गाणी घेता, भुरग्यांच्या मिसांव दिया साहेबान म्हळें. भुरग्यांच्या घालें भुरगीं आयकतात न्ही, युवा जाणां आयकनात, ते सवाल घालतात. प्रेज द लॉर्ड. ताका ताणें म्हळें तूं कांय बी येनाका, आमकां 3 वाराडे आसले आमचे ल्हान DSCs 3 वाराडे. 3 वाराड्यान 100 कडे प्रोग्रामांक 100 आयतारा ते म्हजे उठयल्यात. 100 आयतारा सकाळीं 9 to 5 वरां ते बसल्यात. आनी तो वेळ आमी बंदले युवा जण आतां म्हजे DSCC युवा जण बरे युवा जण आसात आमकां. आनी ते म्हणूंक लागले कांय ना, युवा मिसांत रिजल्ट मेळना फ्रँकली. रिजल्टा खातीर न्ही, रिजल्ट 10 वर्सां उपरांत मेळटा, 15 वर्सां उपरांत मेळटा. प्रेज द लॉर्ड. आतां मातशें पिरगजींत काजर जाल्यात, भुरगीं आसात. तो वेळ हांव युवा जाणां 10 वर्सां. आतां हांव थंय येताना म्हाका इतलें सुलाभ जालें की ते युवा जाणां आमच्या संग ते ट्रेन जाल्ले. प्रेज द लॉर्ड. सत तुमी जाणा जातले, सत तुमकां सुटका दितले. आनी हांवें म्हळें ना, मस्त केबडो हे करतात, कित्याक अकमान अवमान आमकां कुरीस ह्या आनी वते घाले काणटे ते आसचेत. ताका हांवें म्हळें पुरो नांव पाड करतात, तूं कांय भियेनाका, भांगार व्हरून केदांत उडयल्यार 15 वर्सां उपरांत त्या भांगाराक केद लागना, उदक घाल्यार केद येता. अशें भाव भयणीन असो बारपोटी केद उडोवंक पळयतात, हकमान करूंक पळयतात. कुटपान हर एक कडेन आसलेंच, पूण आमी जेजूचे खरे शिश्य जाल्यार आमी मागण्यांत भावार्थांत घट जातले. हांव आनी धैर्य घेताना जेजू आमकां जैत दितलोच. त्या खातीर जेजू म्हणटा तुमी 7 जाणां जातल्यात, 7 तुमकां सुटका दितले. 7 हें देवाचें उतर. आज आमी 7च्या आत्म्यान, पवित्र आत्मो 7चो आत्मो. त्या खातीर हांवें म्हळें आमच्या जिवितांत आमी करची हर एक सेवा 7 करी जाय. आमी दगलबाजी करचे न्ही. त्या खातीर मनशाच्या खोटेपणाचेर परगट जायनातले बरी आडवरतल्याच्या देवबिरान नातलेल्या मनशाच्या सर खोटेपणाचेर देवाचो क्रोध सर्गींत हांव देवून आयलोलो दिसून येता. आमी खोटें जावन जिवचें न्ही, हांवें सगळें इन्स्टिगेट करने जिवचें न्ही. म्हाका दाळे सांगता, इन्स्पायर बिफोर यू एक्सपायर. वी हॅव एक्सपायरी डेट. आमकां एक फ्रँकलीनाक आतां 48 to 49 जातात आनी 40 वर्सां उपरांत फ्रँकलीन आसचो ना. प्रेज द लॉर्ड. तुमी आसची ना 100 वर्सां उपरांत त्या शिरवा पिरगजीन बसून आसची ना. मागीर काही सिमिस्त्रीन नांव बरोवन आसतलें. म्हज्या DSCCन पात्राबाच्या सिमिस्त्रीन म्हजें नांव आसतलें. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. पळय आमकां देवान एक जिवीत दिलां, तें देवा सांगाता वचोंक, देवा सांगाता जियोंक. देवाचें मिसांव जावं पुरो म्हाका याजाक जावं, जावं पुरो तुमकां कुटुंबाची जावं, तुमकां दिल्लें मिसांव, जावं पुरो आमकां 18 आयोग आसात, जावं पुरो आमकां पॅरिश कावन्सील, फिनान्स कावन्सील, मोरियल सोडेलिटी, कॅथोलीक सभा, ICYM, YCS सबार आसात आमकां. कित्याक हाचे द्वारे आमी सोबेचें मिसांव करी जाय. तें मिसांव करूंक आमकां हांगा विसलां. कित्याक देवा विशयान मनशांनी समजून घेवंक कितें साध्य आसा तें सगळें तांच्या दोळ्यांक स्पश्ट दिसता. देवा विशयान कितें समजूंक घेवंक साद आसा स्पश्ट दिसता. आनी तें देवानच तांकां स्पश्ट कळीत जायशें केलां. उदाहरण, आमची जीव मनशान कोणाक दिवंक जायना, मेल्या उपरांत कोणाकी फाटी हाडूंक जायना, ही सृश्टी कोणाकी रोसूंक जायना, वैजाकी रोसूंक जायना. रश्य देवा आमी डिस्कवरी करचे. वी आर डिस्कवर, अन्वेषण आहे. वी आर डिस्कवरींग, सोदून काडचें आमी तितलेंच. त्या खातीर तुमी 38 चॅप्टर सिराक वाचल्यार तुमकां कळटा वैज म्हळ्यार कितें, फार्मासिस्ट म्हळ्यार कितें बरोवन आसा थंय. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. हालेलुया. त्या खातीर आमकां सांगता संवसार रचलेल्या लागायत देवाचे अदृश्य गुण म्हणजे ताची सास्तीक पदवी, ताचें देवपण, ताणें रचलेल्या वस्तूंनी मनशाच्या गिन्यानाच्या दोळ्यांक दिश्टी पडटात. गिन्यानाचे दोळे पळया, गिन्यानाच्या दोळ्यांक दिश्टी पडटात. काल हांवें तुमकां सांगलें परच्या दिसा, गिन्यानाच्या अभावा निमती म्हजो लोको नाश जाता. आज गिन्यान, खंयचें गिन्यान? देवाचें गिन्यान आमकां देवान दिल्या. आमचें कॅटेकिझम, आमचें दोतोर न्हू, आमचें सक्रामेंत, तशें द्वारे आमकां तें गिन्यान ताणें आमकां फावो केल्या. तशें जाल्ल्यान कसलेंच नीब दिवंक तांकां आस्पाद ना. देवाक ते वळखतले जाल्यारय तो देव म्हूण ताका फावो तो मान दिवंक वा अर्गां दिवंक ताणें इन्कार केलें. पळय, देवाक फावो तो मान दिवंक ताणें इन्कार केलें, वळखूंक इन्कार केलें. तशें जाल्ल्यान सर्व तांचे चिंतप व्यर्थ जालें. तांच्यो दड्ड्यमती अंकारान भरल्यो, दड्ड्यमती अंकारान भरल्यो. चिंतप तांचें व्यर्थ जालें. आपुणूच बुदवंत म्हूण लेखतले ते निजाय की पिशे जावंक पावले. ताणें आमर देवाची महिमा विनाशी मनशाच्या सुकण्यांच्या मनजातीच्या जीवदाळीच्या रुपण्यांनी बदलून घेतली.
ह्या तांच्या पिशेपणाक लागून तांच्या काळजाच्या बुरश वंदवण्या आदी देवान तांकां सोडून सोडल्यात अशें एकामेकाक मान उगडावंक कारण जाताले तसल्यो करण्यो त्यो आदारूंक पावले. देवा विशयांतले सत तांणी फोट म्हूण काडलें. रसनारा बदला तांणी रसनेचें आराधन करून तिची सेवा केली आनी ताका रसनाराक स्तुती फावो सदां काळ. ह्या कारणा पासून देवान तांकां नालिसायेच्या वडण्या आदीन सोडून सोडलें. म्हळ्यार अर्थ कितें? देवान व्हरून तांकां घालें न्ही. हाचो अर्थ कितें म्हळ्यार देवान आमकां फ्रिडम दिलां. गालात घरा बरयलें पत्र 5:13 ओळ सांगता आमकां स्वतंत्र जावंक पयलां. तें स्वतंत्र तुमी कुडीच्या कुशलकाये खातीर उपयोग करिनाकात, तुमी बदलाया, मोना बदलाया. प्रेज द लॉर्ड. त्या खातीर देव सांगता तांणी देवाक सोडून सोडलें. तांच्या स्त्रियो सयत सैमीक संभोग सांडून सैमा विरोध लैंगीक प्रयोग करूंक पडल्यो. तशेंच सैमा प्रमाणे दादले आनी स्त्रिये लागीं करी जाय जाल्लो लैंगीक संभोग सोड दादले दादल्या लागीं कामाग्नीच्या कोटेन आशेन सलिंग काम म्हणटा होमोसेक्शुअलिटी हे आनी एक व्हरतें पिशें म्हूण संवसारान. देवान आदाम आनी एवेक रसलें काजर ब्लेस केल्लें. देवान पयलें काजर. द फावंडेशन ऑफ द फॅमिली इज गॉड. आनी जेजून सक्रामेंताच्या कुरपेक तें उबारलें. पण आज कितें जालां? दादलो दादल्या कडेन बायले कडेन काजर जाता काय. देवाच्या नियमाक विरोध येतना हें सक्कड आल्लोल कल्लोल जाता. संवसार संक्रामे पिडा झगडी भुंयकांपणी आनी कितें सक्कड जाता. कित्याक पातकाची मजुरी सडटाना असलें प्रॉब्लेम सुरू जाता. ते खातीर एकामेका लागीं कामाग्नीच्या कोट्या आशेन लासले. एकामेका थंय केल्ल्या असल्या नालिसायेच्या करण्यांक फावो जाल्ली शिक्षा आपणाची ताणें मागून घेतली. नालिसायेच्या करणे त्या खातीर एड्साकांनी किंवा सोदून काडूं नाका. नालिसाये खातीर शिक्षा ताणें मागून घेतली. देवाची खरी वळख तांचे मतींत व्हरूंक ताणें इन्कार केलें. देखून देवान तांकां मतीभ्रश्ट जावंक सोडून सोडलें. तशे वरवीं ते अनुचित सालीचे जावंक पावल्यात. सर तरांच्या कोट्यापणान, अन्यायान, अपस्वार्थान, जिद्दान ते बरोवन आसात. कोण ते? देवाची खरी वळख नातले. देवाची खरी वळख मतींत व्हरूंक ताणें इन्कार केलें. दॅट मिन्स दे रिजेक्टेड देअर फेथ. दे रिजेक्टेड गॉड. ते वर ते पातक देखून देवान तांकां मतीभ्रश्ट जावंक सोडलें. हाचे वरवीं ते अनुचित सालीचे जावंक पावल्यात. सर तरांच्या कोट्यापणान, अन्यायान, अपस्वार्थान, जिद्दान ते बरोवन आसात. मोसरान, कुनयांनी, झगड्यांनी, कापाटीपणान आनी हाग्यान ते बुडोवन गेल्यात. ते कबराळे, ते चाडयाळे, ते देवाक कांठाळ्याचे, कोबरो करचे. आपणाचे कांटी बोर दंपून दुसऱ्यांच्या मुठी बोर उस्तूच आमचे उलोवणें. तो तसो खंय, ओ असो खंय. तें ताज्या फाटल्यान धांवलां खंय, ओ हाज्या फाटल्यान धांवलां खंय. पळया गे सुद्दी कंटापटे. आनी त्या खातीर हांगा म्हणून पळय ते कितें करतात? खोबराळे, चाडयाळे, देवाक कांटाळ्याचे, ते गरवी, हंकारी, आपली बडाई उलयतले, वायटाक ओडटल्या नव्या नव्या वाटांचे सोदनेर आसलेले, मायम बापाक काळजाय नातले, अल्पेमतीचे दिल्लें उतर पाळीनातले, पाटी एक मुखार एक उलोवचे, हेरांची दया माया वा काकुळट कणवळाय नातलेले. हे परी जियेतेल्यांक मोरनू फावो म्हणलें देवाचें निती फैसल ते जाणात. तरी आपूण जावन त्योच कोट्यो साली आदारच्यो आदार ना, आपणा बरेच सडिळायन जियेतेल्यांक कितें उत्तेजन दितात. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. आपणा बरेंत सडिलायन जियोच्या जिणेक उत्तेजन. पातकांक ओडी नाका कोणायकी. तेकर मग भाव भयणीनो, आज मनुष्य कुळाचे अपराध ते आमचे अपराध. आमी असले अपराधान बली जाले हांव असले अपराध भितर आमी आसो गे म्हणून आज आमी नियाळी जाय आनी आज आमी देवा थंय फाटी जाय. त्या खातीर आमी देवाक दिवचो मान, देवाक करचें आराधन. तशेंच आमच्या आवय बापायक सिराकाचो ग्रंथ 3रो आवाजोर वळेक तावन 16 घरा टायम मेळ्ळ्यार कारण वाचा. आवय बापायक आशिर्वाद मेळचे जाल्यार 4थ्या उपदेशाचें 6वर ते आमकां दिता. तो आवय बापायचे आशिर्वाद भुरग्यांचे घर तीर करता. तांकां दुख येयल्यार कितें जाता सकट तें बरोवन आसा. तशेंच आमकां सांगता हेब्रेव घरा बरयल्लें पत्र आवास्वर 13 ओळ 7. तुमच्या धार्मीक फुडाऱ्यांचो म्हणजे तुमकां देवाचो संदेश हाडलेल्यांचो उगडास करा. आपली जिणी तांणी कशी याकेर केली ते चिंतून पळया आनी तांच्या भावार्थाची देख घेया.
तुमच्या धर्मीक फुडाऱ्यांचो त्या खातीर हांवें केदाळे रेतीन मागचें आसा हांगा आमकां बावर धर्म वचोवंक कारण जाल्लें कश्ट काडिल्ले तेजे उपरांत हांगा सेवा दिल्ले सेवा दिवन वर्गावर्गी जाल्ले जावं पुरो देवादीन जाल्यात ते पूण आज आमकां क्रिस्ती बावार्थ आमकां मुंदरून व्हरूंक देवान धर्मिकांक धाडल्यात तांचो तुमी उडास काडा तुमकां संदेश धाडला तसो उडास काडा आपली जिणी तांणी कशी अखेर केली तें चिंतून पळया तांच्या बावार्थाची देख घेया मुखार सो सांगता तिसरो स्वर 13-17 हेब्रेव घरांक तुमच्या वडिलांक काळजाया आनी तांचें उतर आयका तुमच्या आत्म्याचे तांणी लेख दिवंक आसा देखून तुमच्या विशयान ती केदाळाय जागृत रावतात ही तांची जबाबदारी तांणी संतोशान पाळी सारकें तुमी चला तांकां तुमी खंतीक घालतात जाल्यार तुमकांच तें पाडाक पडटलें तांकां तुमी खंतीक घालशा जाल्यार तुमकांच तें पाडाक पडटलें म्हळ्यार कितें एक ह्या जाग जावन हांव एका इगर्जे येताना म्हाका तें पयलें दिवचें सक्रामेंताच्या पेटीची सावी आज तावन तूं त्या इगर्जेंत येवकारीस्त एक स्टोल कित्याक आज तावन ते सक्रामेंत तूं लोकांक दिताय आनी देवाचें उतर तूं देवाच्या उतराचो आत्मीक म्हणयारी ताजे उपरांत उरलेले लेखपाक एडमिनिस्ट्रेटीव वर्क आमी करूंक आसा त्या खातीर तो सांगता तुमच्या वडिलांक काळजाया तांचें उतर आयका तुमच्या आत्म्याचे तांणी लेख दिवंक आसा म्हाका 160 कुटुंबां आसात देव विचारता फाल्यां आत्म्याचे लेख हांवें दिवंक आसा फ्रँकलीन कित्याक ती 10 कुटुंबां इगर्जेक येनात कित्याक येनात खंय गेल्यांत ती आज तांणी आत्म्याचे लेख दिवंक आसा त्या खातीर गरजेचें आमकां आमच्या बिरगज कुटुंबाची कुटुंबां ताचे आत्म्याचे आमी लेख दिवंक आसा देखून तुमच्या विशयान ती केदाळाय जागृत रावता तुमी या सोडा सकाळचे मीस आमी भेटयता वचूं कित्याक देखून शय एका बिरगजीन आमकां दिता 100 वर्सां ताजे उपरांत जाय म्हळ्यार म्हाका परत त्या फाटी वचूंक जायना हांवें पळयलां हांव ह्या कोडयाळ DCC हांव आयिल्लो जाल्ल्यान आमची DCC मस्त कितें म्हणटा तो डेव्हलपमेंटान पाटी आसली कितलेशे ह्या जाग इस्कॉलां जावं पुरो हॉलान जावं पुरो पर गांवांत असल्या लोकांनी दिल्ले आईवास हर एकल्यानी तातूंत गाम घाला कित्याक ते बोरें काम बांदून दवरलेले कोणी व्हरून वचोंक नात मग शुभाव भयणीनो त्या खातीर सांगता देखून तुमच्या विशयान ते केदाळे जागृत रावतात ही तांची जबाबदारी तांणी संतोशान पाळी सारकें तुमी चला तांकां तुमी खंतीक घालशात जाल्यार तुमकांच तें पाडाक पडटलें त्या खातीर देवाक आमी आराधन करता देवाच्या मुणयारांक धर्मिकांक आमी तांचो मोग करता तांचे खातीर मागता आवय बापूयक आमी मान दिता अशें आमचें जिवीत आमी बांदून हाडूंक आसा मग शुभाव भयणीनो तर आज कुमसाराक वेताना तुमी पयलें कितें सांगा जाय फादर हांव की तुमचे आशिर्वाद तुमकां फादर म्हणटा गॉड ब्लेस यू देवाच्या बेसांव म्हणटा कुमसार म्हळ्यार कावन्सिलींग न्ही म्हजो गोव पी येता ते वचून थंय सांगाचें म्हणना गोव पी येता जाल्यार गोव ताजें पाताक गोव सांगता म्हजी भुरगीं मिसाक येना तें पाताक न्ही तें कावन्सिलींग हांव म्हाका एक यूज करता हांव म्हजी पात वळखता हांवें मसोर केला हांवें राग केला हांवें अशें केलां हांवें कितें केलां म्हजे काळीज हांवें पळोवचें आनी ते पयलें सांग जाय हांवें कुमसार जावन कितले दीस जाले 1 हप्तो 2 हप्ते 2 म्हयने 2 वर्सां 10 वर्सां लजे नाकात कोण बसला तुमी पळोवंक वचनाका तुमी उद्या पवित्र तुमच्या कृपेन तुमी येता ताचे उपरांत तुमची एक पातकां सांगा तुमची दुसरी कोणाची न्ही आमचें उणेपण कितें देवा मुखार आमी सांगता आनी ह्या पवित्र सक्रामेंतांत आमकां सुडका मेळटा प्रेज द लॉर्ड हालेलुया आनी पाद्र्याप ते मागणें म्हणटा तुमकां आपसूलच वचचें मागणें दिता तें एका डेलिव्हरन्स प्रेयर बारी बरें प्रेयर तें त्या प्रेयरान तुमचे सगळीं पदकां दोन तुमकां नितळ जातात तुमी देवा मुखार येतात देवाक अर्घां दितात प्रेज द लॉर्ड हालेलुया त्या खातीर तुमी दुबावचें न्ही म्हजें पातक बोगसलां जर तर खंय जावन तुमी पातक एखाद्या वेळार लिपोवन दवरलां सांगोंक ना सांगा आनी ह्या जाग तुमकां एक ल्हान एडवायस दितलो रेतेरेन कितें आयकलां त्या प्रमाणे जियेया म्हणटलो तुमी फाटीं येवन तुमचें प्राश्चित करचें आनी आराधन करचें प्रेज द लॉर्ड हालेलुया पवित्र सल्ल्यान आमी पळयतना 8 रितींनी तुमच्या तयारे खातीर हांव सांगता 8 रितींनी पदकां प्रवेश जातात 8 रितींनी 12 रितींनी आसात हांवें सोदून काडल्या प्रमाणे 8 रितींनी पयलें जावन आसा आमच्या कुडीच्या वडण्याद्वारे सिन एंटर्स थ्रू कार्नॅलिटी दैहिक व्यामोहದ ಮೂಲಕ ಪಾಪದ ಪ್ರವೇಶ सेकंड सिन एंटर्स थ्रू अबनॉर्मल सेक्शुअल ॲक्टिव्हिटी अक्रम ओढण्याद्वारे पात कसं प्रवेश जाता तिसरें पातक प्रवेश जाता प्रतिभटन देवा विरोध प्रतिभटन करचें हांव मिसाक वचना कालें जाता आनी थोड्यांनी सांगचें आसा तो ह्या जाका आसता बरें ताज्या आतां हांव कुमगार काणयेना म्हळ्यार कुमगारान पाद्र्या बसून आसा
प्रेज द लॉर्ड. पळया मोती धाड्डी जाल्यात, हंकरान भरल्यात. प्रतिभटन पवित्रत्मे विरोध वेचें आनी सवते कांटाळ्याचे संप्रदाय ते हांवें सांगचें म्हणनात. माट मंत्रां बल्मे तांकां पुरो दिसता, उठ्ठाना दिसता, बसताना दिसता. कांटाळ्याचे संप्रदाय, सवते, पांचवे. आमच्या कुडी भितर एक ल्हान जीब आसा, बारी डेंजर ती, AK-47 अटॉम बॉम्ब खंय आसा म्हळ्यार तोंडा भितर आसा. थोड्यांनी सांगचें म्हाका फादर 4 मारलें जाल्यार ओडना, तें उतर मात्र म्हणूनच आसलें म्हळ्यार उतर बारी तोपता. प्रेज द लॉर्ड. वय गे आतां तुमी गोवा पयलें मोदें घरा प्रॉब्लेम सुरू जावचें खंय. तुज्या बापायन करून दवरलें गो, तुज्या बापायन करून दवरलें गे. दोगांचे बापा येताना फायट. युक्रेन आनी रशिया जाल्यार बरी जाता घर. भुरग्यांक धर्मार्थ एंटरटेनमेंट, फ्री एंटरटेनमेंट. जीब बायबल सांगता जो जीब राखता तो जीव राखता. त्या खातीर थोडी पयलें उलयतात मागीर चिंतात. त्या खातीर आमी पयलें चिंतीचय मागीर उलयचय. प्रेज द लॉर्ड. जीब त्याच्या विशयान बायबल आमकां सांगता. तुमी वाचीत जाकोबाचें पत्र 3रो वाचून. सोवे पत्कोसो प्रवेश द्वेष. कितें? द्वेष. आगे मोसोर झगडें द्वेष. हेट्रेड. सिन एंटर्स थ्रू हेट्रेड. आमच्या साज्या विशयान बायबलान बरोवन आसा. तूं बोक्षी काणीक बेटोक येताना बोक्साणें केदाळ तूं बोक्साणें दिताय. थोड्यांच्या मतींत आसा हांव मेल्यारय ताच्या घरा वचना. मेल्यार कशें येचें ताच्या घरा? राग प्रतिकार. म्हाका एक दीस येता हांव पळयता रिवेंज म्हळ्यार कशें म्हळ्यार भितर इंगळो दवरल्या बरी. गोबरांत इंगळो आसता, पांय घालतना उलपतना मात्र कळटा इंगळो घालें गे म्हणून. थोडी इंगळो थोडी हठम बॉम्ब सायलंट आसतात. केदाळ एक पुटी पुट्टात गुतून आमकां तो बॉम्ब सोमारलो सायबा तो स्ट्रेट फॉरवर्डाक म्हणे पातये येत. एकच पुटी जोर करच्या पातये येत, सायलंट आसल्या पातयो बारीक घट. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. द्वेष भितर बरोवन आसा, दामून दवरला. प्रेशर, ते ब्लड प्रेशर जाता, पिडा जाता. त्या खातीर आज दुसऱ्यां वयर राग दवरनाका. सांगा हांवें द्वेष दवरला. शिजू बोक्षिता. 7वें फातर प्रवेश जाता बिया वरवीं. बे फियर ब्रिंग्स डेमॉनिक. फियर ब्रिंग्स एंजायटी. फियर ब्रिंग्स टेन्शन. फियर ब्रिंग्स डिप्रेशन. मानसीक वत्तड. आंखांत. आज कितलीशीं आमची भुरगीं युवा जाणां डिप्रेशनाक येतात. कित्याक? कसलीय बेकाळजां रेगलां. थोड्यांक मोर्न पळयल्यार बेंकय, थोड्यांक जोरलो पळयल्यार बेंकय. चायनांत जोरलो फ्राय करना सुंगटां बरीं खातात. प्रेज द लॉर्ड. थोड्यांक ते ल्हान पाल पळयल्यार बेंकय. नाका जाल्यार बेकाळजा भितर गेलां. आज भायर येता. कुमसारच्या सक्रामेंत आमचे हील जाता. त्या खातीर कसलेय आसा जिजू आसा ते काडून उडयता. आमी भिवूंच न्ही. बायबल सांगता भियेनाकात. थोड्यांक पत्का सांगूंक पाद्रा काल चिंता कोण ना. प्रेज द लॉर्ड. भियेनाकात तुमी. भियेल्लो मनशाक आशिर्वाद मेळना. जिजू मुखार आमी धैर्यान या. प्रेज द लॉर्ड. आनी निमाणें आसा ह्या मॉडर्न मॅडनेस म्हणटात. गोत्ता तुमकां काल म्हळ्यार टॅटूस. टॅटू म्हळ्यार आयकलां गे हांगा पुरो घालतात न्ही. हांगार ड्रॅगन पाको आनी काल्यां पुरो ते वाग सिंह आनी काल्यां पुरो वतुना. आनी ते तोपचे आयला. हांगा तोपतात. एक दीस काळजाक तोपतात. प्रेज द लॉर्ड. पियर्सिंग म्हणटात. आज मॉडर्न मॅडनेस तें. बायबल सांगता तुजी कूड देवाचें टेंपल. 1 कोरिंथियन्स 3:16 हें टेंपल पाड करनाका. आज आमकां कातोलिकांक क्रिस्तावांक कसलेंच आमी टॅटू जावं पळय कुरीस घालो पवित्र घाले ओके, पूण नाका जाल्यार आमचे कुडीर आमी कांतवणी करनाका. बायबल सांगता लेविटिकस 19:27-28 लेवीश शास्त्र 19:27-28 कांतवणी करची न्ही. Thou shall not have tattoos on your bodies. Praise the Lord. Hallelujah. आमी कोणाची टेंपलां? पवित्रत्मेची टेंपलां. त्या खातीर मगो भाव भयणो आज तुमी सुटावे एकुमसार जावंक आसा. त्या खातीर हांवें सांगलें पयलें कुडीचे वडण्या द्वारे. आज पती पत्नीचो संबंध पवित्र तशें भायर अपवित्र व्यभिचार प्रद्वार. त्या खातीर हांवें प्रद्वाराक आमी बाली वडण्यांक बाली जावन नजो आमी आमची काजरी जिवीत सक्रामेंत पवित्रपणान जिवंक आसा. 11 मोडणी आमकां कोत्ता आसा. 11 सक्कडी ब्लू फिल्मां सिडी आनी सक्कड आमी वळाक जाल्यार आमी 11 मोडण्यो आमच्यो संगच्यो भायर येवचे. प्रतिभटना 751 ॲक्ट्स ऑफ द अपोजल. धर्मदूताचे कृत्य 751 सांगता तुमी काळजां दारूण करतात, देवा विरोध प्रतिभटन करतात. तुमची मनां दड्डे जाल्यात, हट्टी मनाचे तुमी जाल्यात. हट धर मोचचे न्ही, हट धर जिवचे न्ही. देवाच्या कृपेक आमची काळजां उक्ती करची. सो ते कांटाळ्याचे संप्रदाय हांवें सांगलें माट मंत्र कणी शकुनां तायता 2 दोणीर पांय दवरचे न्ही.
आनी थोड्यांक हे सोय आसा तें दोश आसा हें दोश आसा खंयचेय ना. जेजू मुखार आमी येताना जेजूच्या नांवान जेजूच्या उतरान सैतान सयत पळोवन धांवता. त्या खातीर आमी असले कडेन गेले हांव गे असलें केले हांव गे असलें कर्तव्यान बली जाले हांव गे आमकां कोणें कितें कर दवरलें दुबावान जियेले हांव गे आमी थंय तो नाच फाटी ये जाय थंय आमी लज नासतना सांग जाय क्रिस्ताक सगळ्या तुज्या काळजान सगळ्या तुज्या मनान देवाक आराधन केलां गे ना गे म्हणल्यार पळय. पांचवें जिबे वरवीं चाडयेळे खोबरेळे हांवें जालां जाल्यार जिबे वरवीं हांवें दुसऱ्यांचो मान काडला जाल्यार आज हांवें ओगळूंक आसा. द्वेश कोणा वयर दवरला जाल्यार ह्या म्हजे वयर कोणागे द्वेश आसा जाल्यार भोगसूंक आसा. बियेच्या वातावरणांत हांव जिवन देवात हांव पयस गेलां जाल्यार आज म्हज्याच संवसारांत हांव बुडलां जाल्यार थंयतून हांवें भायर येवंक आसा. आनी नाका जाल्यार कांतवणी करन म्हजे कोडो पवित्र केले जाल्यार हांवें फाटी येवंक आसा. तर देवात हांव पयस गेल्ल्या आमी फाटी येवंक आसा. आमी सकड आमच्या जाग्यार दिंबी घालया. आतां हांगा पवित्र येवकारिस्ताक आमी दवरतले हांव आनी ताच्या उपरांत आमकां कुमसाराची मांडावळ्या जाग सांगतलो. जेजूकू आमच्या मोदें आमी आपोवया. जेजू आज तुझ्या घरा ಅಪ್ಪ ನಾ ಪಾಪವ ಮಾಡಿರುವೆ ನಿಮ್ಮಿಂದ ದೂರ ಹೋಗಿರುವೆ ನಿಮ್ಮ ಬಳಿಗೆ ನಾನು ಬಂದಿರುವೆ तुझे तो पयस गेला वेशीक पुता बरी आज आमी हांगा पाटी येवंक आसा. देवाच्या मोगाक आमी पाटी येवंक आसा. देवाच्या कृपेक आमी पाटी येवंक आसा. देवाच्या सहवासांत आमी जियोंक आसा. सर्वेस्पर बापा तुका अर्घ आनी होगळापणी वाकाणी दिता हांव. आयच्या दिसा तुज्या आदारान एक सुटावे कुमसार जावंक आमकां कोरपा दी. आमची पातकां आमी वळखता हांव. आमची जिवी तुका समर्पण दिता हांव. आज आमकां पवित्रत्मेची कृपा दी. एक सुटावें बरें खरें कुमसार जावंक म्हाका बोल दी घटाय दी म्हणून आमी ह्या युकरिस्ताच्या आराधनान मागया. गीत संको धा कड्या गायन बकांत गीत संको था पान संको 26. ಅಪ್ಪನ ಪಾಪ ಮಾಡಿರುವೆ ತಪ್ಪಾದ ಮಾರ್ಗ ಹಿಡಿದಿರುವೆ ಸೋತು ನಿಮ್ಮ ಬಳಿಗೆ ಬಂದಿರುವೆ ಕ್ಷಮಿಸಿ ನನ್ನ ಹರಸು ಯೇಸುವೆ. ಸಂಗತ ಗವ್ಯ ಅಪ್ಪ ನಾ ಪಾಪ ಮಾಡಿರುವೆ ತಪ್ಪಾದ ಮಾರ್ಗ ಹಿಡಿದಿರುವೆ ಸೋತು ನಿಮ್ಮ ಬಳಿಗೆ ಬಂದಿರುವೆ ಕ್ಷಮಿಸಿ ನನ್ನ ಹರಸು ಯೇಸುವೆ. ಗರ್ವದಿಂದ ನಾ ಮೆರೆದೆ ದ್ವೇಷವನ್ನೇ ನಾ ಸಾಧಿಸಿದೆ ತೀರ್ಪು ಮಾಡಿ ಜೀವಿಸಿದೆ ಕ್ಷಮಿಸಿ ನನ್ನ ಹರಸು ಯೇಸುವೆ. ಗರ್ವದಿಂದ ನಾ ಮೆರೆದೆ ದ್ವೇಷವನ್ನೇ ನಾ ಸಾಧಿಸಿದೆ ತೀರ್ಪು ಮಾಡಿ ಜೀವಿಸಿದೆ ಕ್ಷಮಿಸಿ ನನ್ನ ಹರಸು ಯೇಸುವೆ. ಸಿಗ್ಲಿ ಸಂಗತ ಅಪ್ಪ ನಾ ಪಾಪ ಮಾಡಿರುವೆ ತಪ್ಪಾದ ಮಾರ್ಗ ಹಿಡಿದಿರುವೆ ಸೋತು ನಿಮ್ಮ ಬಳಿಗೆ ಬಂದಿರುವೆ ಕ್ಷಮಿಸಿ ನನ್ನ ಹರಸು ಯೇಸುವೆ. ಆರಾಧನೆ ಆರಾಧನೆ ನನ್ನೇಸು ದೇವನಿಗೆ ಆರಾಧನೆ
अख्खी दुनिया तू इरगली आणि म्हणे हालेलुया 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 हर गांव जेजू गलाब जेजू आमकां तुझ्या हातात समर्पण दिता हांव आयच्या या आराधनेचेर आशीर्वाद घाला कुमसरच्या सक्रामेंताचेर आशीर्वाद घाल जेजू आमकां तुज्या पवित्र जेजू हालेलुया हालेलुया रे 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 ನನ್ನ ಯೇಸು ರಾಜ್ಯರಿಗೆ दयेकरन तुमच्या जाग्यार तुम्ही बसा कुमसारा विशाल ह्या जाग्यार हांव करतलो बाबा भयणीनो कुमसाराची मांडावळ अशी आसा 8 जण सैरे याजक आनी आमी ते 1 जण याजक फादर फ्रँकलीन फादर नेल्सन आनी हांव कुमसाराक आसतले हांव डॉन बॉस्को इंग्लीश मिडियम इस्कॉलांत 8 याजकांक कुमसाराक बसूंक ते मांडावळ केल्या आमी एक 10 मिनटां डिले करना साव कित्याक म्हळ्यार इस्कॉलाची भुरगीं बसार बसून तांच्या घरा वचूं दीत म्हणल्या इराद्यान आनी एक 5 मिनटांनी थंयसर याजक येदोळ वचूं आयल्यात आनी ह्या बगलेन मिटींग हॉलांत एक याजक आनी आमच्या दनपाराच्या जेवणा सालांत 2 वा 3 याजक आसतले आमी कोणेय सोडची गरज ना कित्याक मुकलो 2 वरां जाल्यार इवडना आज एक सुटावे कुमसार जावया फादर फ्रँकलिनान बरी तयारी केल्या ह्या कुमसाराक कुमसार आमकां सुटका दिता वो एक साक्रामेंत कुरपा दिता देखून आमी एक रिच्युअल म्हणल्या बरी एक पुजा म्हणल्या बरी करून येवचें न्ही मगर हाजो भरपूर फायदो जोडया कित्याक देव आमचो काकुळदार मांडावळ अशी की हांगासर आराधन जावनूच आसतलें त्या पासून आमी इस्कॉलान कुमसाराची मांडावळ केल्या मुखल्या बांकान आसतलें पयलें नेवेचें ब्रदर टी के जॉर्जानी म्हज्या लागीं विनंती केल्या की आमी कोणेय तर वडचें नाका मुखल्या बांकांत हांव सुरू करया त्या बांकांत हांव आनी तुमचे कुमसार जावन आयिल्ल्या उपरांत हांगासर तुमी तुमच्याच बसकेर येवन बसचें आराधन मुंदन उरूंक आमकां सलीस जाता युवा जाणांनी वा भुरगीं आसा जाल्यार भुरग्यांनी इल्लें मागीर गेल्या बरें कित्याक म्हळ्यार मालगाडी पयलें वडिलां पयलें कुमसार जावं दीत ताच्या उपरांत भुरग्यांनी आराधन हांगा निरंतर जावनूच आसतलें पाटी येवन आमी ह्या सगळ्या आराधनांत वांटेली जावचें आनी निमाणें सक्रामेंताचें बेसांव जाल्या उपरांत मिसाचें बलिदानी आसतलें उरल्या कळोवण्यो मागीर करता आमचें गीत ಮುಂದುವರಿಯೋಣ वरया ब्रदर ಮುಂದುಗಡೆಯಿಂದ ಫಾದರ್ ಹೇಳಿದಾಗ ಮುಂದುಗಡೆಯಿಂದ ಹೋಗಿ ಓಕೆ ಬಲಗೈ ಮೇಲಕ್ಕೆತ್ತಿ ಹೇಳಿ ಯೇಸುವೆ 2 बांकाची ಪಾಪಿಯಾದ ಫಾದರ್ मिटींग हॉलांत ह्या मिड डे मील एरिया म्हणटा थंय आनी इस्कॉलांत सुमार 8 जाग्यार याजक आसा तुमकां खंय वचूंक जाय थंय वचून कम्फर्टेबल जाय जे तुमी थंय हांगा वचपाचें जेवण हांव सांगना तुमकां खंय वचूंक जाय सलीस जाता वसा सुटावें कुमसार जाया आनी पाटी येवचें आमसोरून आमी देवसर लायन रावचें की हांगा मागणें करचें बरें न्ही देखून रावया ती पाटी आयल्या उपरांत आनी एका बांकान गेल्या बरें ನಾವು ಪ್ರಾರ್ಥನೆ ಆರಾಧನೆ ಮುಂದುವರಿಸೋಣ ಪಾಪ ನಮ್ಮನ್ನು ಕೊಲ್ಲುತ್ತೆ ಪಾಪ ನಮ್ಮನ್ನು ಬೇಟೆಯಾಡುತ್ತೆ ಪಾಪ ನಮ್ಮ ದೇವರ ಆಶೀರ್ವಾದವನ್ನು ತಪ್ಪಿಸುತ್ತೆ ಪಾಪ ಸರ್ವನಾಶ ಮಾಡುತ್ತೆ ಈ ಪಾಪದಿಂದ ಬಿಡುಗಡೆ ಮಾಡಲು ಯೇಸು ಬಂದರು ಲೂಕ 19:10 ಹೇಳಿದರು ನಾನು ಬಂದಿದ್ದು ಪಾಪಿಗಳನ್ನು ಹುಡುಕಿ ರಕ್ಷಿಸಲು ಬಲಗೈ ಮೇಲಕ್ಕೆತ್ತಿ ಎಲ್ಲರೂ ಹೇಳಿ ಯೇಸು ಬಂದಿದ್ದು ಪಾಪಿಯಾದ ನನ್ನನ್ನು ಹುಡುಕಿ ರಕ್ಷಿಸಲು ನಾನು ಪಾಪಿ ಅರಿತು ಅರಿಯದೆ ಅನೇಕ ಪಾಪಗಳನ್ನು ಮಾಡಿದ್ದೇನೆ ಪಾಪದ ಸಂಬಳ ಮರಣ ಪಾಪ ನನ್ನನ್ನು ಬೇಟೆಯಾಡುತ್ತಿದೆ ಯೇಸುವೇ ಬಿಡುಗಡೆ ನೀಡಿರಿ ಹಾಲೆಲೂಯಾ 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 10 ಸಲ ಹೇಳಿ ಯೇಸುವೇ ಪಾಪಿಯಾದ ನನ್ನ ಮೇಲೆ ಕರುಣೆಯಾಗಿರಿ ಜೋರಾಗಿ Hallelujah, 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 hallelujah.
ಗರ್ವದಿಂದ ನಾ ಮೆರೆದೆ, ದ್ವೇಷವನ್ನೇ ನಾ ಸಾಧಿಸಿದೆ, ದ್ವೇಷವನ್ನೇ ನಾ ಸಾಧಿಸಿದೆ, ತೀರ್ಪು ಮಾಡಿ ಜೀವಿಸಿದೆ, ತೀರ್ಪು ಮಾಡಿ ಜೀವಿಸಿದೆ. ಕ್ಷಮಿಸು ನನ್ನ, ಕ್ಷಮಿಸಿ ನನ್ನ ಅರಸು ಯೇಸುವೆ. ಗರ್ವದಿಂದ ದ್ವೇಷವನ್ನೇ ನಾ ಸಾಧಿಸಿದೆ, ತೀರ್ಪು ಮಾಡಿ ಜೀವಿಸಿದೆ, ಕ್ಷಮಿಸಿ ನನ್ನ ಅರಸು ಯೇಸುವೆ. ಅಪ್ಪ ನಾ ಪಾಪ ಮಾಡಿರುವೆ, ತಪ್ಪಾದ ಮಾರ್ಗ ಹಿಡಿದಿರುವೆ, ಅಪ್ಪ ನಾ ಪಾಪ ಮಾಡಿರುವೆ, ತಪ್ಪಾದ ಮಾರ್ಗ ಹಿಡಿದಿರುವೆ. ಸೋತು ನಿಮ್ಮ ನನ್ನ ಪಾಪ ಮಾಡಿರುವೆ, ತಪ್ಪಾದ ಮಾರ್ಗ ಹಿಡಿದಿರುವೆ, ಸೋತು ನಿಮ್ಮ ಬಳಿಗೆ ಬಂದಿರುವೆ, ಕ್ಷಮಿಸಿ ನನ್ನ ಅರಸು ಯೇಸುವೆ. Praise the Lord. Praise the Lord. ನನ್ನ ಪಾಪ ಮಾಡಿರುವೆ, ಹಾಡಿ ಹಾಡಿ. ತಪ್ಪಾದ ಮಾರ್ಗ ಹಿಡಿದಿರುವೆ, ಸೋತು ನಿಮ್ಮ ಬಳಿಗೆ ಬಂದಿರುವೆ, ಎಲ್ಲರೂ ಸೋತು ನಿಮ್ಮ ಬಳಿಗೆ ಬಂದಿರುವೆ, ಕ್ಷಮಿಸಿ ನನ್ನ ಅರಸು ಯೇಸುವೆ. ಕ್ಷಮಿಸಿ ನನ್ನ ಅರಸು ಯೇಸುವೆ. ಆರಾಧನೆ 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 ಯೇಸುವೆ. ಆರಾಧನೆ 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 ಯೇಸುವೆ. ಪಾಪ ನಿವೇದನೆ ಆದವರು ಯೇಸುವಿನ ಹತ್ರ ಬಂದು ಪ್ರಾಯಶ್ಚಿತ್ತವನ್ನು ಸಮರ್ಪಿಸಿ, ಪಾಪ ನಿವೇದನೆ ಆದವರು ಯೇಸುವಿನ ಹತ್ರ ಬಂದು ಕೂತ್ಕೊಳ್ಳಿ, ಪ್ರಾರ್ಥಿಸಿ. ಇದೊಂದು ಅವಕಾಶ. ದೇವರ ವಾಕ್ಯವನ್ನೇ ಮರೀತೀವಿ ನಾವು. ದಯವಿಟ್ಟು ಕುಂಸಾರ ಆದವರು ಇಲ್ಲಿ ಬನ್ನಿ, ಇಲ್ಲಿಗೆ ಬನ್ನಿ. ಕುಂಸಾರ ಆದವರು ಇಲ್ಲಿಗೆ ಬನ್ನಿ. ಪಾಪ ಮಾಡೋದಕ್ಕೆ ಕಾರಣ ದೇವರ ವಾಕ್ಯವಿಲ್ಲದ ಪರಿಸ್ಥಿತಿ. ಬೈಬಲಂತೆ ಸಿರಾಕ 5ನೇ ಅಧ್ಯಾಯ 4ನೇ ವಾಕ್ಯದಿಂದ, ಪಾಪ ಮಾಡಿದ ನನಗೇನಾಯಿತು ಎಂದುಕೊಳ್ಳಬೇಡ. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ. ಪಾಪ ಮಾಡಿದ ನನಗೇನಾಯಿತು ಎಂದುಕೊಳ್ಳಬೇಡ, ಪಾಪಕ್ಕೆ ಪಾಪ ಕೂಡಿಸಿಟ್ಟುಕೊಳ್ಳಬೇಡ. ಏಕೆಂದರೆ ದೀರ್ಘ ಶಾಂತನು ದೇವರು ಎಂದು ಮತ್ತೆ ಮತ್ತೆ ಅದೇ ಪಾಪವನ್ನು ಮಾಡಬೇಡ. ಇಬ್ಬರು ಬಂದರು ದೇವಾಲಯಕ್ಕೆ. ಒಬ್ಬ ಪರಿಸೆಯ, ಅವನು ಬಲಿಪೀಠದ ಹತ್ರ ಬಂದು ತುಂಬ ದುಡ್ಡು ಕಾಣಿಕೆ ಹಾಕ್ದ. ದೇವರ ಹತ್ರ ಮಾತಾಡ್ದ, ದೇವ ಕರೆಕ್ಟಾಗಿ ದಶಮಾಂಶ 10ರಲ್ಲಿ 1 ಭಾಗ ದೇವರಿಗೆ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ, ವಾರಕ್ಕೊಂದಿನ ಉಪವಾಸ ಮಾಡ್ತಾಯಿದ್ದೀನಿ, ನಾನು ದಾನ ಧರ್ಮ ಮಾಡ್ತೀನಿ, ನಾನು ಹಾಗೆ ಮಾಡ್ತೀನಿ, ನಾನು ಚರ್ಚ್ ಪ್ಯಾರಿಷ್ ಕೌನ್ಸಿಲ್ ಮೆಂಬರಲ್ಲಿ ಪ್ರಧಾನವಾಗಿದ್ದೀನಿ, ನಾನು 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 ಇನ್ನೊಬ್ಬ ಬಂದ ಸುಂಕದವನು ಹಿಂದ್ಗಡೆ ನಿಂತ್ಕೊಂಡ. ಯೇಸುವೆ, ಪಾಪಿಯಾದ ನನ್ನ ಮೇಲೆ ಕರುಣೆ ತೋರಿರಿ ಅಂದ. ಇಬ್ಬರು ಪ್ರಾರ್ಥನೆಯಲ್ಲಿ ಯಾರು ಪ್ರಾರ್ಥನೆ ದೇವರು ಕೇಳಿದ್ರು? ಯೇಸುವೆ, ಪಾಪಿಯಾದ ನನ್ನ ಮೇಲೆ ಕರುಣೆ ತೋರಿ ಅಂತ ದೇವರಿಗೆ ವಿಧಿಯನಾದವನ ಪ್ರಾರ್ಥನೆ ದೇವರು ಕೇಳಿದ್ರು. ಕಣ್ಮುಚ್ಚೇದ ಮೇಲೆ ಕೈ ಇಟ್ಕೊಳ್ಳಿ, ಬೆನ್ನೆಲುಬು ನೆಟ್ಟಿಗಿಟ್ಕೊಳ್ಳಿ. ಈ ಪಾಪ ರೋಗವಾಗುತ್ತೆ. 107ನೇ ಕೀರ್ತನೆ 17 ಹೇಳುತ್ತೆ, ಪಾಪ ಮಾಡಿ ರೋಗ ಬರುತ್ತೆ. ಅರಣ್ಯಕಾಂಡ ಹೇಳುತ್ತೆ, ಪಾಪ ನಿನ್ನನ್ನು ಭೇಟಿಯಾಡುತ್ತೆ. ಜೆರೆಮ್ಯ 5:25 ಹೇಳುತ್ತೆ, ದೇವರ ಆಶೀರ್ವಾದಗಳು
ಹೋಗುತ್ತೆ. ಯೆಶಾಯ 59:1-2 ಹೇಳುತ್ತೆ, ನಿನ್ನ ಪ್ರಾರ್ಥನೆಗೆ ಅಡ್ಡಿಯಾಗಿರುವುದು ನಿನ್ನ ಪಾಪ. ರೋಮನ್ 6:23 ಹೇಳುತ್ತೆ, ಪಾಪದ ಸಂಬಳ ಮರಣ. ಜೆರೆಮಿಯ 2:19 ಹೇಳುತ್ತೆ, ನಿನ್ನ ಪಾಪ ನಿನ್ನನ್ನು ಬೇಟೆಯಾಡುತ್ತೆ. ನಿನ್ನ ಪಾಪ ಮಕ್ಕಳ ಮೇಲೆ ಶಾಪವಾಗಿದೆ. ಪ್ರಲಾಪಗಳು 5:7 ಹೇಳುತ್ತೆ, ಪಾಪ ಮಾಡಿ ನೀವು ಸತ್ತು ಹೋದರೂ ಅವರ ಪಾಪದ ಫಲ ನಮ್ಮ ಮಕ್ಕಳು ಅನುಭವಿಸಬೇಕಾಗಿ ಬಂತು. ದಯವಿಟ್ಟು ಕುಂಸರ ಆದವರು ಇಲ್ಲಿ ಬನ್ನಿ. ಕುಂಸರ ಆದವರು ಇಲ್ಲಿ ಬನ್ನಿ. ಎರಡು ಕೈಯನ್ನು ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಮೇಲಕ್ಕೆತ್ತಿ ಸುಂಕದವನ ಹಾಗೆ ಒಂದು 5-6 ಸಲ ಮತ್ತೆ ಹೇಳೋಣ. ಯೇಸುವೆ, ಪಾಪಿಯಾದ ನನ್ನ ಮೇಲೆ ಕರುಣೆ ತೋರಿರಿ. ಗಟ್ಟಿಯಾಗಿ ಹೇಳಿ. ಯೇಸುವೆ, ಪಾಪಿಯಾದ ನನ್ನ ಮೇಲೆ ಕರುಣೆ ತೋರಿರಿ. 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 ಬೈಬಲ್ ದೇವರ ವಾಕ್ಯ ಹೇಳುತ್ತೆ, ನಿಮಗೆ ದೇವರ ವಾಕ್ಯವೂ ಗೊತ್ತಿಲ್ಲ, ದೇವರ ಶಕ್ತಿ ಗೊತ್ತಿಲ್ಲ, ಆದುದರಿಂದಲೇ ಪಾಪ ಮಾಡುತ್ತೀರಿ. ಬಲಗೈ ಮೇಲಕ್ಕೆ ಎಲ್ಲರೂ ಹೇಳಿ, ನಮಗೆ ದೇವರ ವಾಕ್ಯವೂ ಗೊತ್ತಿಲ್ಲ, ದೇವರ ಶಕ್ತಿಯೂ ಗೊತ್ತಿಲ್ಲ, ಆದುದರಿಂದಲೇ ಪಾಪ ಮಾಡುತ್ತೇವೆ. ಸಾಕು, ಎದ್ದೋಗಿದ್ದು ಸಾಕು. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್, ಹಲ್ಲೆಲೂಯಾ. ಮುಂದಿನ ಸಾಲು ನೋಡಿ, ನಿಮ್ಮ ವಾಕ್ಯ ನಾ ಮರೆತೆ. ದೇವರ ವಾಕ್ಯ ಧ್ಯಾನಿಸಲಿಲ್ಲ, ಅದರಂತೆ ಜೀವಿಸಲಿಲ್ಲ, ಮರಣ ಬೆನ್ನತ್ಕೊಂಡು ಬಂತು. ಸೇರಿ ಹಾಡೋಣ. ಮನ ಬಂದಂತೆ ನಾ ಬಾಳಿದೆ, ನಿಮ್ಮಾಜ್ಞೆಯನ್ನೇ ದೂರ ತಳ್ಳಿದೆ. ಕ್ಷಮಿಸಿ ನನ್ನ ಅರಸು ಯೇಸುವೆ. ಇದು ಆಡ್ತಾ ಇರೋದು ದೇವರ ವಾಕ್ಯ. ಆಡುವಾಗ ನಿಮ್ಮಲ್ಲಿ ಒಂದು ಪವರ್ ಆಕ್ಟಿವೇಟ್ ಆಗುತ್ತೆ. ಆಡುವಾಗ ಪಾಪದ ಶಕ್ತಿಗಳು ನಿಮ್ಮನ್ನು ಬಿಟ್ಟು ಹೋಗುತ್ತೆ. ಸಾಲು ನೋಡಿ, ನಿಮ್ಮ ವಾಕ್ಯ ನಾ ಮರೆತೆ, ನಿಮ್ಮ ಮನ ಬಂದಂತೆ ಬದುಕಿದೆ. ಯಾಕೆಂದರೆ ವಾಕ್ಯ ಓದಲಿಲ್ಲ, ವಾಕ್ಯದ ಶಕ್ತಿ ಇಲ್ಲ. ನನಗೆ ನಾನೇ ರಾಜ, ಮನಸ್ಸು ಬಂದಂತೆ ಜೀವನ ಮಾಡಿದೆ. ನಾನು ಆರ್ಕೆಸ್ಟ್ರಾ, ಸಿನಿಮಾ, ಡ್ರಾಮಾ ಎಲ್ಲತ್ರಲ್ಲೇ ಆ್ಯಕ್ಟ್ ಮಾಡಿದೆ. ಚರ್ಚ್ಗೆ ಹೋಗ್ತಿರಲಿಲ್ಲ. ನನ್ನ ಜೀವನ ಹಾಳಾಗೋಯ್ತು. ಪಶ್ಚಾತ್ತಾಪ ಪಟ್ಟೆ, ಫೋಟೋಕ್ಕೆ ಹೋದೆ, ಕೆಟ್ಟದೆಲ್ಲ ಬಿಟ್ಟೆ. ಸಿನಿಮಾ, ಆರ್ಕೆಸ್ಟ್ರಾ, ಡ್ರಾಮಾ ಎಲ್ಲ ಬಿಟ್ಟೆ. ದೇವರ ವಾಕ್ಯ ಹಿಡ್ಕೊಂಡೆ. 33 ವರ್ಷದಿಂದ ದೇವರ ವಾಕ್ಯದಂತೆ ಜೀವಿಸೋಕ್ಕೆ ಪ್ರಯತ್ನ ಪಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ನನ್ನ ಜೊತೆಗೆ ಹೇಳಿ, ನಿಮ್ಮ ವಾಕ್ಯ ನಾ ಮರೆತೆ. ಗಟ್ಟಿಯಾಗಿ ಹೇಳಿ, ನಿಮ್ಮ ವಾಕ್ಯ ನಾ ಮರೆತೆ, ಮನ ಬಂದಂತೆ ಜೀವಿಸಿದೆ, ನಿಮ್ಮ ಆಜ್ಞೆಯನ್ನು ಮೀರಿ ನಡೆದೆ. ಕ್ಷಮಿಸಿ ನನ್ನ ಅರಸು ಯೇಸುವೆ. ಎಲ್ಲರೂ ಹೇಳಿ, ನಿಮ್ಮ ವಾಕ್ಯ ನಾ ಮರೆತೆ. ಹಾಡಿ. ಮನ ಬಂದಂತೆ ನಾ ನಿಮ್ಮ ಆಜ್ಞೆಯನ್ನೇ ದೂರ ತಳ್ಳಿದೆ. ಕ್ಷಮಿಸಿ ನನ್ನ ಅರಸು ಯೇಸು. ಇನ್ನೊಮ್ಮೆ ನೀವು ಮಾತ್ರ ಹಾಡಿ. ನಿಮ್ಮ ವಾಕ್ಯ ನಾ ಮರೆತೆ, ಒಡತಳಂಗವ್ಯ ಮನ ಬಂದಂತೆ ನಿಮ್ಮ ಆಜ್ಞೆಯನ್ನೇ
ನಿಮ್ಮಾಜ್ಞೆಯನ್ನೇ ತಳ್ಳಿದೆ. ಕ್ಷಮಿಸಿ ನನ್ನ ಹರಸು ಯೇಸುವೆ. ಇನ್ನೊಮ್ಮೆ ಎಲ್ಲರೂ ಸೇರಿ ನಿಮ್ಮ ವಾಕ್ಯನ ಮರೆತೆ ಮನ ಬಂದಂತೆ ನಾ ಪಾಳಿದೆ. ನಿಮ್ಮಾಜ್ಞೆಯನ್ನೇ ದೂರ ತಳ್ಳಿದೆ. ಕ್ಷಮಿಸಿ ನನ್ನ ಅರಸು ಯೇಸುವೆ. ಅಪ್ಪ ನಾ ಪಾಪ ಮಾಡಿರುವೆ. ಎಲ್ಲರೂ ತಪ್ಪಾದ ಮಾರ್ಗ ಹಿಡಿದಿರುವೆ. ಸೋತು ನಿಮ್ಮ ಬಳಿಗೆ ಬಂದಿರುವೆ. ಕ್ಷಮಿಸಿ ನನ್ನ ಅರಸು ಯೇಸುವೆ. ಅಪ್ಪ ನಾ ಪಾಪ ಮಾಡಿರುವೆ. ತಪ್ಪಾದ ಮಾರ್ಗ ಹಿಡಿದಿರುವೆ. ಸೋತು ನಿಮ್ಮ ಬಳಿಗೆ ಬಂದಿರುವೆ. ಕ್ಷಮಿಸಿ ನನ್ನ ಹರಸು ಯೇಸುವೆ. ಆರಾಧನೆ ಆರಾಧನೆ ನನ್ನೇಸು ದೇವನಿಗೆ. ಆರಾಧನೆ ಆರಾಧನೆ ನನ್ನೇಸು ರಾಜನಿಗೆ. Hallelujah, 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 hallelujah. दयकन पाटी आमचो चनाका इस्कॉलांत मस्त जाणां राखून उरतात. हांव सांगल्या उपरांत तुमी गेल्या बरें म्हण दिसता. नाजाल्यार तुमी हांगा वचून ते रावाचें उबेंच रावाचें पडटा. ताच्या बदलाक आमी हांगा रावन इल्लें मागणें आराधन म्हणी करया. हांव सांगता पर्यंत आमी इगर्जे भितरच रावया. देव बरें करूं. ಇಲ್ಲಿ ಯಾರಾದರೂ ಇಬ್ಬರು ವಾಲಂಟಿಯರ್ ಕೆಲಸ ಮಾಡಿದ್ರೆ ಚೆನ್ನಾಗಿರುತ್ತೆ. ಅಲ್ಲಿ ನೋಡ್ಕೊಂಡು ಬಂದು ಜನ ಖಾಲಿ ಆದರೆ ಇಲ್ಲಿಂದ ಕಳಿಸ್ಬೇಕು. ಯಾರಾದರೂ ಇಬ್ಬರು ವರ್ಕ್ ಮಾಡ್ತೀರಾ? ಅಲ್ಲಿ ನೋಡಿ ಇಲ್ಲಿ ನೋಡಿ ಒಂದಿಬ್ಬರು ಓಡಾಡ್ಕೊಂಡು ಕೆಲಸ ಮಾಡಿ. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಹಲ್ಲೆಲೂಯಾ. ತುಂಬ ಜನ ಪ್ರಾರ್ಥನಾ ವೀರರು ಬಿದ್ದೋಗೋದು ಕಾಮಕ್ಕೆ. ದಾವೀದ ಎಂಥ ಭಕ್ತ, ದಿನಕ್ಕೆ 7 ಸಲ ಪ್ರೇಯರ್ ಮಾಡ್ತಿದ್ದ. ದೇವ್ರ ವಾಕ್ಯ ಬರ್ದ, ಕೀರ್ತನೆಗಳನ್ನು ಬರ್ದ. ಆದರೆ ಸೈನಿಕನ ಹೆಂಡತಿಯನ್ನು ನೋಡಿ ಕಾಮ ಮೋಹಕ್ಕೆ ಬಲಿಯಾದ. ಕಾಮ ಮೋಹ ಅನ್ನೋದು ದೇವರು ಕೊಡುವ ಒಂದು ಗಿಫ್ಟು. ಅದನ್ನು ರಾಂಗಾಗಿ ಯೂಸ್ ಮಾಡಬಾರ್ದು. ಅವನು ಶಿಕ್ಷೆ ಅನುಭವಿಸ್ದ. ನಾತಾನ್ ಪ್ರವಾದಿಯ ಮುಂದೆ ಕ್ಷಮೆ ಕೇಳ್ದ. ನಾನು ಪಾಪಿ ಅಂತ ಒಪ್ಕೊಂಡ. ಕೀರ್ತನೆ 51:5 ಹೇಳ್ದ, ತಾಯಿಯ ಗರ್ಭದಿಂದಲೇ ನಾನು ಪಾಪಿ. 2 ಕೈಯನ್ನು ಮೇಲಕ್ಕೆತ್ತಿ ಹೇಳೋಣ. ಯೇಸುವೇ, ತಾಯಿಯ ಗರ್ಭದಿಂದಲೇ ನಾನು ಪಾಪಿ. ನನ್ನಲ್ಲಿ ಒಳ್ಳೆಯದೇನು ವಾಸವಾಗಿಲ್ಲ. ಯೇಸುವೇ, ಪರಿಶುದ್ಧನೇ, ಪವಿತ್ರಾತ್ಮ ಶಕ್ತಿಯಿಂದ ನನ್ನನ್ನು ಮುಟ್ಟಿರಿ. ನನ್ನಲ್ಲಿರುವ ಕಾಮದ ಮೋಹದ ವಾಸನೆಯಿಂದ ಬಿಡುಗಡೆ ನೀಡಿರಿ. ಯೇಸುವೇ, ಎಂದು ಪಾಪ ನಿವೇದನೆಯಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಪಾಪಗಳನ್ನು ಒಪ್ಪಿಕೊಳ್ಳಲು ಶಕ್ತಿ ನೀಡಿರಿ. ಹಾಲೆಲೂಯಾ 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 ಹಾಲೆಲೂಯಾ. ಗಟ್ಟಿಯಾಗಿ ಗಟ್ಟಿಯಾಗಿ ಕಾಮಮೋಹದಿಂದ ಬಾಳಿದೆ. ದುರಾಸೆಯ ಬದುಕ ನಡೆಸಿದೆ. ನರಕದ ಹಾದಿಯಲ್ಲಿರುವೆ. ರಕ್ಷಿಸನ್ನ ಯೇಸು ದೇವನೇ. ಎಲ್ಲರೂ ಹಾಡಿ. ಕಾಮಮೋಹದಿಂದ ಬಾಳಿದೆ.
ಎಲ್ಲರೂ ಹಾಡಿ. ದುರಾಸೆಯ ಬದುಕ ನಡೆಸಿದೆ, ನರಕದ ಹಾದಿಯಲ್ಲಿರುವೆ, ನರಕದ ಹಾದಿಯಲ್ಲಿರುವೆ, ರಕ್ಷಿಸನ್ನ ರಕ್ಷಿಸನ್ನ ಯೇಸು ದೇವನೇ. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್, ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್, ಹಲ್ಲೆಲೂಯಾ. ತುಂಬ 80-90 ವರ್ಷ ಆದವರು ಕೂಡ ಮಾನಸಿಕವಾಗಿ ಕಾಮಕ್ಕೆ ಬಲಿಯಾಗ್ತಾರೆ. ಅದು ಈಗಿನ ಮಾಧ್ಯಮಗಳು ಬರುವ ಆ್ಯಂಡ್ರಾಯ್ಡ್ ಫೋನ್ಗಳಲ್ಲಿ ಬರುವ ಬ್ಲೂ ಫಿಲಿಮ್ ನೋಡೋದು, ಸೆಕ್ಸ್ ನೋಡೋದು, ಕಾಮ ಬೆಳೆಸ್ಕೊಳ್ಳೋದು, ಕಾಮವನ್ನು ಸಾಕೋದು, ಕಾಮ ದೊಡ್ಡದಾದ ಮೇಲೆ ನರಕದ ಮಾರ್ಗ ಹಿಡಿಯೋದು, ಮಾರಕವಾದ ರೋಗ, ಮೈಂಡ್ ಡಿಸ್ಟರ್ಬೆನ್ಸ್, ಹೆಡ್ಏಕ್, ನರ್ವ್ ಸಿಸ್ಟಮ್ ಫೇಲ್, ಬ್ಲಡ್ ಬರ್ನಿಂಗ್, ಬ್ಲಡ್ ಪ್ರೆಷರ್, ಇಂಥ ಕಾಯಿಲೆಗಳು ಬರುತ್ತೆ. ಅದಕ್ಕೆ ಸಂತ ಪೌಲರು ಹೇಳ್ತಾರೆ 7ನೇ ಅಧ್ಯಾಯದಲ್ಲಿ, ರೋಮನರಿಗೆ ಬರೆದ 7ನೇ ಅಧ್ಯಾಯದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತಾರೆ, ಮಾಡಬಾರದು ಎಂದು ನನಗೆ ಗೊತ್ತಿದ್ದರೂ ನಾನು ಅದನ್ನೇ ಮಾಡುತ್ತೇನೆ. ಎಷ್ಟು ಜನ ಹೇಳ್ತಾರೆ ಇಂಥ ಸೆಕ್ಸ್ ಆಲೋಚನೆಗಳು, ಅಸ್ತಮೈಥುನ, ಸಲಿಂಗ ಕಾಮ, ಪರಪುರುಷ ಸಂಘ, ಪರ ಸ್ತ್ರೀ ಸಂಘ, ಇದು ಮಾಡಬಾರ್ದು ಅಂತ ಗೊತ್ತಿದೆ ನನಗೆ, ಆದರೂ ನನಗೆ ಅರಿವಿಲ್ಲದಂತೆ ನಾನು ಮಾಡಿಬಿಡ್ತೀನಿ. ನಾವು ಸಾಕ್ದಂಗೆ ನಮ್ಮ ಮನಸ್ಸಿನಲ್ಲಿ ಈ ಕಾಮ ಎಂಬ ಒಂದು ನಾಯಿಯನ್ನು ಸಾಕ್ತೀವಿ ನಾವು. ಆ ನಾಯಿಗೆ ಕೊಬ್ಬಿದ್ದು ಪದಾರ್ಥಗಳನ್ನು ತಿನ್ನಿಸಿ ಅದು ಕಾಮ ಪಿಶಾಚಿಯಾಗತ್ತದು. 2 ಕೈಯನ್ನು ಮೇಲಕ್ಕೆತ್ತಿ ನನ್ನ ಜೊತೆಗೆ ಹೇಳಿ, ಕಾಮ ಮೋಹದಿಂದ ಬಾಳಿದೆ. ಹೇಳಿ, ಕಾಮ ಮೋಹ ದುರಾಸೆಯ ಬದುಕ ನಡೆಸಿದೆ. ಎಲ್ಲರೂ ದುರಾಸೆಯ ಬದುಕ ನಡೆಸಿದೆ, ನರಕದ ಹಾದಿಯಲ್ಲಿರುವೆ. ಎಲ್ಲರೂ ನರಕದ ಹಾದಿಯಲ್ಲಿರುವೆ, ರಕ್ಷಿಸೆನ್ನ ಯೇಸು ದೇವನೇ, ರಕ್ಷಿಸೆನ್ನ ಯೇಸು ದೇವನೇ. ಒಳ್ಳೆಯವರಿಗಾಗಿ ಜೀವ ಕೊಡಲು, ಒಳ್ಳೆಯವರಿಗಾಗಿ ಜೀವ ಕೊಡಲು ಬೇಕಾದಷ್ಟು ಜನ ಇದ್ದಾರೆ, ಬೇಕಾದಷ್ಟು ದೇವರುಗಳು ಬಂದಿದ್ದಾರೆ, ಅವತಾರವತ್ತಿದ್ದಾರೆ. ಪಾಪಿಗಳಿಗಾಗಿ ಜೀವ ಕೊಟ್ಟ ಒಂದು ದೇವರಿದ್ದರೆ ಯೇಸು ಒಬ್ಬರೇ. ಪಾಪಿಗಳಿಗಾಗಿ ಶಿಲುಬೆ ಹೊತ್ತ ದೇವರು, ಪಾಪವನ್ನು ತಾನು ಹೊತ್ತುಕೊಂಡು ನಮಗೆ ಬಿಡುಗಡೆ ಕೊಟ್ಟ ದೇವರು. ಆ ದೇವರಿಂದ ಮಾತ್ರ ಜಾನ್ ಚಾಪ್ಟರ್ 8:36 ಹೇಳುತ್ತೆ, ಯೇಸು ಬಿಡುಗಡೆ ಕೊಟ್ಟರೆ ಬಿಡುಗಡೆ ಇದೆ. ಬಲಗೆ ಮೇಲಕ್ಕೆ ಎಲ್ಲರೂ ಹೇಳಿ, ಎಲ್ಲರೂ ಹೇಳಿ ಗಟ್ಟಿಯಾಗಿ, ಯೇಸು ಬಿಡುಗಡೆ ಕೊಟ್ಟರೆ ನನಗೆ ಬಿಡುಗಡೆ ಇದೆ. ಯೇಸು ಕಾಮಮೋಹದಿಂದ, ದುರಾಸೆಯಿಂದ ಬಿಡುಗಡೆ ಕೊಟ್ಟರೆ, ಪಾಪದಿಂದ ಬಿಡುಗಡೆ ಕೊಟ್ಟರೆ, ದ್ವೇಷದಿಂದ ಬಿಡುಗಡೆ ಕೊಟ್ಟರೆ ನನಗೆ ಬಿಡುಗಡೆ ಇದೆ. ಅಲೆರಿಯ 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 ಗಟ್ಟಿಯಾಗಿ ಅಲೆರಿಯ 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 ಅಲೆರಿಯ. ಅಪ್ಪನ ಪಾಪ ಮಾಡಿರುವೆ, ತಪ್ಪಾದ ಮಾರ್ಗ ಹಿಡಿದಿರುವೆ, ಸೋತು ನಿಮ್ಮ ಬಳಿಗೆ ಬಂದಿರುವೆ, ಕ್ಷಮಿಸಿ ನನ್ನ ಅರಸು ಯೇಸುವೆ. ಅಪ್ಪನ ಪಾಪ ಮಾಡಿರುವೆ, ತಪ್ಪಾದ ಮಾರ್ಗ ಹಿಡಿದಿರುವೆ, ಸೋತು ನಿಮ್ಮ ಬಳಿಗೆ ಬಂದಿರುವೆ, ಕ್ಷಮಿಸಿ ನನ್ನ ಅರಸು ಯೇಸುವೆ. ಕೈ ಬೀಸಿ ಆರಾಧನೆ ನನ್ನೇಸು ದೇವನಿಗೆ,
ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ. ಪಾಪ ಇಟ್ಕೊಂಡು ಸ್ವರ್ಗಕ್ಕೆ ಹೋಗೋಕ್ಕಾಗತ್ತಾ? ಯೋಚನೆ ಮಾಡಿ. ಯಾರಿಗೊತ್ತು, ಸಡನ್ನಾಗಿ ಪುನೀತ್ ಸತ್ತೋದಂಗೆ ನಾವು ಸತ್ತೋಗ್ಬೋದು ಅಲ್ವಾ? ಅಲ್ವಾ? ಯಾವಾಗ ಬೇಕಿದ್ರೂ ಆಗ್ಬೋದು. ಸಣ್ಣವರೆಲ್ಲ ಸಾಯ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಹಾರ್ಟ್ ಅಟ್ಯಾಕ್, ಕಾರ್ಡಿಯಾ ಅಟ್ಯಾಕ್, ಏನೇನೋ ಹೊಸ ಹೆಸರುಗಳು. ಕೊರೋನಾ, ಆಮೇಲೆ ಏನು ಇನ್ನೊಂದು ಯಾವುದೋ ಕೊರೋನಾ. ಇವತ್ತು ನಾನು ಸತ್ತರೆ ಸ್ವರ್ಗಕ್ಕೆ ಹೋಗ್ತೀನ? ತಯಾರಿ ಇದೆಯಾ? ಪಾಪ ನಿವೇದನೆ ಆಗಿದೆ, ನೀವು ಹೋಗ್ಬೋದು. ಹಾಗೆ ನಿಮ್ಮಲ್ಲಿ ಕುಂಸಾರ ಆದವರು ಯಾರಾದರೂ ರೋಗ ಇದ್ದರೆ ಇಲ್ಲಿ ಬಂದು ಕೂತ್ಕೊಳ್ಳಿ, ಒಂದು 10 ನಿಮಿಷ ಕೂತ್ಕೊಳ್ಳಿ. ರೋಗ ಇದ್ದವರು ಯೇಸುವಿನ ಹತ್ರ ಕೂತ್ಕೊಳ್ಳಿ. ಯೇಸು ಅಂದರು, ನನ್ನ ಹತ್ರ ಬರುವವರನ್ನು ನಾನೆಂದಿಗೂ ಕೈ ಬಿಡುವುದಿಲ್ಲ. ಕುಂಸಾರ ಆದಮೇಲೆ ರೋಗ ಇದ್ದರೆ ಯಾರಾದರೂ ಇಲ್ಲಿ ಬಂದು ಒಂದು 10-15 ನಿಮಿಷ ಕೂತ್ಕೊಳ್ಳಿ. ಯಾಕೆಂದರೆ ಈ ಕೂತವರಿಗೆ ತುಂಬ ಅದ್ಭುತ ಶಕ್ತಿ ಸಿಕ್ಕಿದೆ. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್. ನಿಮಗೆ ದೇವರ ಹತ್ರ ಅವ್ರು ಕರೆದಿದ್ದಾರೆ. ಭಾರ ಹೊತ್ತವರೇ, ಬಳಲಿ ಬೆಂಡಾದವರೇ, ನೀವೆಲ್ಲ ನನ್ನ ಬಳಿಗೆ ಬನ್ನಿ ಅಂತ ಹೇಳಿದ್ದಾರೆ. ಕುಂಸಾರ ಆದವರು ಬಂದು ಕೂತ್ಕೊಳ್ಳಿ, ಮಂಡಿ ಹಾಕಬೇಡಿ, ಕೂತ್ಕೊಳ್ಳಿ, ಅವರನ್ನೇ ನೋಡಿ. ಕೀರ್ತನೆ 34:5 ಹೇಳ್ತಾ ಇದೆ, ಆತನತ್ತ ನೋಡಿದ ಮುಖ ಪ್ರಕಾಶವಾಗುವುದು. ಪಕ್ಕದಲ್ಲಿ ಕೂತ್ಕೊಳ್ಳಿ. ತುಂಬ ವರ್ಷದಿಂದ ಮಾತ್ರೆ, ತುಂಬ ವರ್ಷದಿಂದ ಔಷಧಿ ತಗೊಳ್ಳೋರು ಎಲ್ಲರೂ, ಪಾಪ ನಿವೇದನೆ ಆದವರು ಕೂತ್ಕೊಳ್ಳಿ. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್. ಒಂದು ಪಕ್ಷ ಇವತ್ತು ನಾನು ಸತ್ತರೆ ಸ್ವರ್ಗಕ್ಕೆ ಹೋಗ್ತೀನ, ಈ ವಿಷಯವಾಗಿ ಈ ಒಂದು ಹಾಡನ್ನು ಧ್ಯಾನಿಸೋಣ ನಾವು. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ, ಹಲ್ಲೆಲೂಯಾ, ಹಲ್ಲೆಲೂಯಾ. ಹಾಡಿನ ಸಂಖ್ಯೆ ಅನೌನ್ಸ್ ಮಾಡಿ. 240ನೇ ಹಾಡು ತೆಗೆಯೋಣ. 240, ಪುಟ ಸಂಖ್ಯೆ 176, 176. ಮರಣ ಬೆನ್ನ ಹತ್ತಿದೆ, ಮೇರೆಯ ಬೇಡವೋ, ಕೆಲವೇ ದಿನದ ಬದುಕಿದು, ಒಳಿತನು ಮಾಡು. ಕೆಲವೇ ದಿನದ ಬದುಕಿದು, ಒಳಿತನು ಮಾಡು. ಬೆನ್ನ ಹತ್ತಿದೆ, ಮೇರೆಯ ಬೇಡವೋ, ಕೆಲವೇ ದಿನದ ಬದುಕಿದು, ಒಳಿತನ್ನು ಮಾಡು. ಕೆಲವೇ ದಿನದ ಬದುಕಿದು, ಒಳಿತನ್ನು ಮಾಡು. ಮರಣವೆನ್ನ ಹತ್ತಿದೆ, ಮೇರೆಯ ಬೇಡವೋ, ಕೆಲವೇ ದಿನದ ಬದುಕಿದು, ಒಳಿತನ್ನು ಮಾಡು. ಕೆಲವೇ ದಿನದ ಬದುಕಿದು, ಒಳಿತನ್ನು ಮಾಡು. ಅಹಂಕಾರದಿಂದ
ಮದದಿಂದ ರಾಜರು ಅರಸರು ಆಳಿದರು. ಆದರೆ ಯಾರು ಶಾಶ್ವತ ಅಲ್ಲ. ಇವತ್ತು ರಷ್ಯಾ ದೇಶದ ಪುತಿನ್ ಯುದ್ಧ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ಅನೇಕರನ್ನ ಕೊಲ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅವರೇನು ಶಾಶ್ವತ ಅಲ್ಲ. ಒಂದಿನ ಎಲ್ಲರನ್ನ ಮರಣ ಬೆನ್ನತ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತದೆ. ಎಷ್ಟು ಜ್ಞಾನ ಇರಲಿ, ಪ್ರತಿಭೆ ಇರಲಿ, ಯಾರು ಈ ಲೋಕದಲ್ಲಿ ಪರ್ಮನೆಂಟ್ ಆಗಿರ್ತೀನಿ ಅಂತೇಳಿ ಯಾರು ಲೈಸೆನ್ಸ್ ಇಟ್ಕೊಂಡು ಬಂದಿಲ್ಲ. ಜ್ಞಾನಿ ವಿಜ್ಞಾನಿನ ಪ್ರತಿಭೆಗಳನ್ನ ಈ ಮರಣ ಬಿಟ್ಟಿಲ್ಲ. ಈ ಲೋಕದಲ್ಲಿ ಯಾರಿಗೂ 100 ವರ್ಷ 150 ವರ್ಷ ಆದಮೇಲೆ ಇರೋಕ್ಕಾಗಲ್ಲ ಪ್ರಿಯರೇ. ನಾನು ನನ್ನದು ಅಂತ ಹೇಳುವ ಅಹಂಕಾರದಿಂದ ಮೆರಿತಾ ಇದ್ದೀವಿ. ಯಾವ ಒಳಿತು ಮಾಡದೆ ಎಲ್ಲರನ್ನ ಚುಚ್ಚಿ ನೋಯಿಸ್ಕೊಂಡು ಎಷ್ಟಾಗುತ್ತೆ ಅಷ್ಟು ಕೇಡು ಬಗೆಯುತ್ತಾ ನಾವು ಬದುಕುವಾಗ ಮರಣ ಹೇಳುತ್ತೆ ನಮ್ಮನ್ನು ನೋಡಿ ನಗ್ತಾ, ಒಂದು ದಿನ ನಿನ್ನ ಸೊಕ್ಕನ್ನು ನಾನು ಅಡಗಿಸಿ ನನ್ನೆಡೆಗೆ ಸೆಳ್ಕೊಳ್ತೀನಿ. ಸೃಷ್ಟಿಸಿದ ದೇವನಿಗೆ ಇವತ್ತು ನಾವು ಶರಣಾದರೆ, ನಮ್ಮ ಸ್ವಾರ್ಥ ಬಿಟ್ಟು ನಾವು ಶರಣಾದರೆ, ಯೇಸುವಿನ ಮಡಿಲಲ್ಲಿ ಹೋಗಿ ಕೂರುವ ಸೌಭಾಗ್ಯ ನನಗೂ ನಿಮಗೂ ಸಿಗುತ್ತೆ. ಆ ಅವಕಾಶಕ್ಕಾಗಿ ಇವತ್ತು ದೇವರು ನಮ್ಮನ್ನು ಈ ಧ್ಯಾನಕೂಟದ ಮೂಲಕ, ಈ ಕುಂಸಾರದ ಮೂಲಕ ನಮ್ಮನ್ನು ಕರೆದಿರುವಾಗ, ಯೇಸುವೇ ನನ್ನ ಮೇಲೆ ಕರುಣೆಯಾಗು ಸ್ವಾಮಿ, ನಾನು ಎಂಬ ಅಹಂಕಾರ, ನನ್ನಲ್ಲಿರುವ ಸ್ವಾರ್ಥವನ್ನು ತೆಗೆದುಹಾಕಲು ಆತ್ಮರ ಶಕ್ತಿಯನ್ನು ನನಗೆ ಕರುಣಿಸಿರಿ ಸ್ವಾಮಿ ಎಂದು ಪ್ರಾರ್ಥಿಸುವ. ಮದದಿಂದ ಆಳಿದ ಅರಸರನ್ನು ಬಿಡಲಿಲ್ಲ, ಸಾವು ಬಿಡಲಿಲ್ಲ. ಜ್ಞಾನಿ ವಿಜ್ಞಾನಿ ಪ್ರತಿಭೆಗಳ ಉಳಿಸಿಲ್ಲ, ಸಾವು ಉಳಿಸಿಲ್ಲ. ಮದದಿಂದ ಆಳಿದ ಅರಸರನ್ನು ಬಿಡಲಿಲ್ಲ, ಸಾವು ಬಿಡಲಿಲ್ಲ. ಜ್ಞಾನಿ ವಿಜ್ಞಾನಿ ಪ್ರತಿಭೆಗಳ ಉಳಿಸಿಲ್ಲ, ಸಾವು ಉಳಿಸಿಲ್ಲ. ನಾನೆಂಬ ಅಹಂಕಾರ ಒಳಿತಲ್ಲ, ನೀನಾಗಿ ಈ ಜಗಕ್ಕೆ ಬರಲಿಲ್ಲ. ಸೃಷ್ಟಿಸಿದ ದೇವರ ಮರಿಬೇಡ, ಸ್ವಾರ್ಥಿಯಾಗಬೇಡ. ನಾನೆಂಬ ಅಹಂಕಾರ ಒಳಿತಲ್ಲ, ಹೌದು ಸ್ವಾಮಿ, ನೀನಾಗಿ ಈ ಜಗಕ್ಕೆ ಬರಲಿಲ್ಲ. ಯೇಸುವೇ ಸೃಷ್ಟಿಸಿದ ದೇವರ ಮರಿಬೇಡ, ಸ್ವಾರ್ಥಿಯಾಗಬೇಡ. ಮರಣವೆನ್ನ ಕಣ್ಣುಗಳನ್ನು ಮುಚ್ಚಿ ಎದೆ ಮೇಲೆ ಕೈ ಇಡುತ್ತಾ, ಮೇರೆಯಬೇಡವೋ, ಕೆಲವೇ ದಿನದ ಬದುಕಿದು, ಒಳಿತನ್ನು ಮಾಡು. ಕೆಲವೇ ದಿನದ ಬದುಕಿದು, ಒಳಿತನ್ನು ಮಾಡು. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್, ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್. ಪ್ರಿಯರೇ, ಇವತ್ತು ನಮಗೆ ಒಂದು ಅವಕಾಶ ಸಿಕ್ಕಿದೆ ಯೇಸುವಿನ ಸನ್ನಿಧಿಯಲ್ಲಿ ಕೂರಲಿಕ್ಕೆ. ಪಾಪ ನಿವೇದನೆ ಆದವರು ಯೇಸು ಹತ್ರ ಮನಸ್ಸು ಬಿಚ್ಚಿ ಮಾತಾಡಿ, ಪಾಪ ನಿವೇದನೆ ಆಗಬೇಕಾದವರು ಆ ಸುಂಕಗಾರನಂತೆ, ಒಂದು ಸಮಾರ್ಯದ ಸ್ತ್ರೀಯಂತೆ, ಆ ವ್ಯಭಿಚಾರದ ಮಹಿಳೆಯಂತೆ ಮನಸ್ಸು ಬಿಚ್ಚಿ, ಯೇಸುವೆ ನಿನ್ನ ಬಿಟ್ಟರೆ ನನಗೆ ಯಾರೂ ಇಲ್ಲ ಸ್ವಾಮಿ, ನನ್ನ ಪಾಪವನ್ನು ಮನ್ನಿಸು ಯೇಸುವೆ ಎಂದು ಒಂದು ನುಡಿಯಿಂದ ಸರ್ವವನ್ನು ಸೃಷ್ಟಿ ಮಾಡಿದ ಸರ್ವೇಶ್ವರ, ದಟ್ಟ ದರಿದ್ರನಾಗಿ ಪುಟ್ಟ ಗೋದಲೆಯಲ್ಲಿ ಜನಿಸಿ ಬಂದ ಯೇಸು ನನಗಾಗಿ ನಿನಗಾಗಿ ಒಂದು ಪುಟ್ಟ ರೊಟ್ಟಿಯ ರೂಪದಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಮುಂದೆ ಅಸೀನರಾಗಿರುವಾಗ ಆ ಯೇಸುವನ್ನೇ ದೃಷ್ಟಿಸುತ್ತಾ, ನಿಜವಾಗಿಯೂ ಈ ಎಲ್ಲ ಪಾಪ ಮಾಡಿದರೆ ಪೂರ್ಣ ಹೃದಯದಿಂದ ಪಶ್ಚಾತ್ತಾಪ ಪಡುತ್ತಾ, ಯೇಸುವೆ ನಾನು ನನ್ನದು ಅಂತೇಳುವ ಅಹಂಕಾರದಿಂದ ಎಷ್ಟೋ ಮಂದಿಯನ್ನು ಕೀಳಾಗಿ ಕಂಡಿದ್ದೇನೆ ಸ್ವಾಮಿ,
ನನಗೆ ಬೇಕು ನನಗೆ ಬೇಕು ನನಗೆ ಬೇಕು ಅಂತ ಬೇರೆಯವರಿಗೆ ಮೋಸ ಮಾಡಿ ವಂಚನೆ ಮಾಡಿ ನಾನು ಇವತ್ತು ಸಂಪಾದಿಸಿದ ಆಸ್ತಿಯನ್ನು ನಾನು ಹೊತ್ಕೊಂಡು ಹೋಗಲ್ಲ ಅಂತ ನನಗೆ ಗೊತ್ತಿದ್ದರೂ ಇವತ್ತು ಬೇರೆಯವರಿಗೆ ಮೋಸ ಮಾಡ್ತಿದ್ದೀನಿ, ವಂಚನೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ, ಬೇರೆಯವರಿಂದ ಕಿತ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ, ಬೇರೆಯವ್ರನ್ನ ಸರ್ವನಾಶ ಮಾಡೋಕ್ಕೆ ನಾನು ಕಾರಣನಾಗ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಯೇಸುವೆ ಕ್ಷಮಿಸಿರಿ ಸ್ವಾಮಿ. ಇವತ್ತು ನನ್ನವರು ಅಂತೇಳಿ ನಾನು ಹೊಡೆದಾಡ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಆದರೆ ಅವರೆಲ್ಲ ಸ್ಮಶಾನದವರೆಗೆ ಮಾತ್ರ, ಬಾಗಿಲು ತನಕ ಬಂದು ಅಳ್ಬೋದು, ಸ್ಮಶಾನದ ತನಕ ಬಂದು ಅಳ್ಬೋದು, ಆದರೆ ಅವ್ರು ಯಾರು ನನ್ನ ಜೊತೆ ಪರಲೋಕಕ್ಕೆ ಬರಲ್ಲ. ಸರಿಯಾಗಿ ಆಗಿದ್ರೆ 6 ಅಡಿ 3 ಅಡಿ, ಇಲ್ಲದಿದ್ದರೆ 4 ಅಡಿ ಅಷ್ಟೇ ಮನುಷ್ಯನಿಗೆ. ನಾವೆಷ್ಟು ಕೂಡಿಟ್ಟಿದ್ದೇವೆ ಗಂಟು, ಹಣ ಆಗಲಿ, ಆಸ್ತಿ ಆಗಲಿ, ಚಿನ್ನ ಆಗಲಿ, ಅದು ಯಾವುದು ನಮ್ಮ ದೇವರಾಗಲ್ಲ, ಅದು ಯಾವುದು ನಮ್ಮೊಂದಿಗೆ ಬರಲ್ಲ. ಯೇಸುವೆ, ಇದ್ದಾಗ ಯಾರನ್ನ ಪ್ರೀತಿ ಮಾಡಿಲ್ಲ, ಇದ್ದಾಗ ಯಾರಿಗೂ ದಾನ ಮಾಡಿಲ್ಲ, ಇದ್ದಾಗ ಯಾರಿಗೂ ಒಳಿತು ಮಾಡಿಲ್ಲ, ಇದ್ದಾಗ ಜನರನ್ನು ಗಳಿಸಿಲ್ಲ, ಮನ್ನಿಸಿರಿ ಸ್ವಾಮಿ ಅಂತ ಹೇಳಿ ಹೃದಯದಿಂದ ಪಶ್ಚಾತ್ತಾಪ ಪಡುತ್ತಾ ಬ್ರದರ್ ಹಾಡುವಾಗ ನಾನು ನನ್ನದು ಅಂತ ಹೇಳುವ ಅಹಂಕಾರ ಪಟ್ಟು ನಾನು ಕೂಡಿಟ್ಟಿದ್ರೆ ಯೇಸುವಿನ ಕರುಣೆಗೆ ನಮ್ಮನ್ನೇ ಸಮರ್ಪಿಸುತ್ತಾ ಕಣ್ಣುಗಳನ್ನ ಮುಚ್ಚಿ ಎದೆ ಮೇಲೆ ಕೈಯಿಟ್ಟು ದುಃಖದಿಂದ ಹೃದಯದಿಂದ ಅದರ ತೆರೆದು ಯೇಸುವಿಗೆ ಸಮರ್ಪಿಸುತ್ತಾ ಯೇಸುವಿನ ಕರುಣೆಗಾಗಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸುವ. ನನ್ನದೆಂದು ಮೆರೆದೆಯಲ್ಲ, ಸತ್ತಾಗ ಕುಣಿಗೇನು ಹೊಯ್ಯಲ್ಲ. ಹೌದು ಯೇಸುವೆ, ನಾನು ನನ್ನದೆಂದು ಮೆರೆದೆಯಲ್ಲ, ಸತ್ತಾಗ ಗುಣಿಗೇನು ಹೊಯ್ಯಲ್ಲ. ಮಸಣಾದವರೆಗೆ ನಿನ್ನವರು, ಬಾಗಿಲವರೆಗೂ ಮನೆಯವರು. ಮಸಣಾದವರೆಗೆ ನಿನ್ನವರು, ಬಾಗಿಲವರೆಗೂ ನಿನ್ನವರು. ಕೂಡಿಟ್ಟ ಗಂಟು ಫಲವಿಲ್ಲ, ಹೌದು ಯೇಸುವೆ, ಕಂಡವರ ಪಾಲಾಗಿ ಹೋಯ್ತಲ್ಲ. ಇದ್ದಾಗ ಜನರನ್ನು ಗಳಿಸಿಲ್ಲ, ನೇರ ಗುಳ್ಳೆಯಾದೆ. ಇದ್ದಾಗ ಜನರನ್ನು ಗಳಿಸಿಲ್ಲ, ನೇರ ಗುಳ್ಳೆಯಾದೆ. ಕ್ರಿಸ್ತ ಮಾರ್ಗದಿಂದಲೇ ನಿತ್ಯ ಜೀವವಿದೆ. ಆಮೆನ್. ಸ್ವರ್ಗದಲ್ಲೊಂದು ಬದುಕಿದೆ, ಮರಳು ಕೂಡಿಗೆ. ಕ್ರಿಸ್ತ ಮಾರ್ಗದಿಂದಲೇ ನಿತ್ಯ ಜೀವವಿದೆ. ಸ್ವರ್ಗದಲ್ಲೊಂದು ಬದುಕಿದೆ, ಮರಳು ಕೂಡಿಗೆ. ಮರಣವೆನ್ನ ಹತ್ತಿರೆ ಮೇರೆಯ ಬೇಡವೋ. ಕೆಲವೇ ದಿನದ ಬದುಕಿರು, ಒಳ್ಳಿದ್ದನ್ನು ಮಾಡು. ಕೆಲವೇ ದಿನದ ಬದುಕಿರು, ಒಳ್ಳಿದ್ದನ್ನು ಮಾಡು. ಕುಂಸಾರ ಆದವರು ಇಲ್ಲಿ ದೇವರ ಸನ್ನಿಧಿಗೆ ಬಂದು ಪರಮಪ್ರಸಾದದ ಮುಂದೆ ಕೂತು ಪ್ರಾರ್ಥಿಸಿ ನಿಮ್ಮ ಪ್ರಾಯಶ್ಚಿತ್ತ ಹೇಳಿ ನಿಮ್ಮ ಜಾಗಕ್ಕೆ ಹೋಗಿ ಕೂರ್ಬೋದು. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್. ಗಟ್ಟಿಯಾಗಿ ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ, ಹಲ್ಲೆಲೂಯಾ. ಪ್ರಾಡಿಗಲ್ ಸನ್
ವೆತ್ತಾಚಿ ಪುತ್ ಅಲ್ಲ, ವಿಚಿತ್ರ ಪುತ. ಅವನ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಎಲ್ಲಿಗೆ ಹೋಯ್ತು ಹೇಳಿ? ಹಂದಿ ಗೂಡಿಗೆ ಹೋಯ್ತು. ಆಗಿನ ಕಾಲದಲ್ಲಿ ಹಂದಿ ಅಂದರೆ ಕನಿಷ್ಠ ಪ್ರಾಣಿ. ಹಂದಿ ಗೂಡಿಗೆ ಹೋದ, ಅಲ್ಲಿ ಪಶ್ಚಾತ್ತಾಪ ಪಟ್ಟ, ತಿನ್ನೋದಕ್ಕೆ ಕೂಳು ಸಿಗಲಿಲ್ಲ. ಅವನಲ್ಲಿ ಎದ್ದು ಹೇಳ್ದ, ನನಗೆ ಈ ಪಾಪದ ಜೀವನ ಬೇಡ, ನಾನು ಮರಳಿ ತಂದೆ ಹತ್ರ ಹೋಗ್ತೀನಿ. ಪಾಟಿ ಏತ. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್. ಪಾಪ ಮಾಡಿದವನ ಅವಸ್ಥೆ ಅದು. ಕೊನೆಗೆ ಅಲ್ಲಿಗೆ ಹೋಗ್ತಾನೆ ಅವನಲ್ಲಿಂದ. ನೋಡಿ, ಬೈಬಲ್ ಹೇಳುತ್ತೆ ಲೂಕ 15ರಲ್ಲಿ 11ರಿಂದ ನಾವು ನೋಡ್ತಾ ಹೋಗ್ತೀವಿ. ಅದರಲ್ಲಿ ಈ ದುಂದುಗಾರ ಮಗ ಊರು ಬಿಟ್ಟು ಯಾವ ಊರಿಗೆ ಹೋದ್ನೋ ಆ ಊರಿಗೆ ಬರ ಬಂತು. ದೇವರಿಂದ ದೂರ ಹೋದಾಗ ಬರ ಬಂತು. ಎಷ್ಟು ಥರದ ಬರ. ಕೆಲವು ದೇಶದಲ್ಲಿ ಮಳೆ ಹೆಚ್ಚು, ಮಡಿಕೇರಿಯಲ್ಲಿ ಮಳೆ ಬಂದು ಊರಿಗೂರೇ ಮುಚ್ಕೊಂಡು ಹೋಯಿತು. ಬರ. ಪಾಪ ಮಾಡಿದಾಗ ಬರ ಬರುತ್ತೆ, ಪಾಪ ಮಾಡಿದಾಗ ರೋಗ ಬರುತ್ತೆ, ಪಾಪ ಮಾಡಿದಾಗ ಸಮಾಧಾನ ಹೋಗುತ್ತೆ, ಪಾಪ ಮಾಡಿದಾಗ ಹಲವು ಥರದ ಸಣ್ಣ ಪುಟ್ಟ ಕಾಯಿಲೆಗಳು ಜೊತೆಗೆ ಬರುತ್ತೆ. ಡಾಕ್ಟರ್ ಹತ್ರ ತೋರಿಸಿದಾಗ ನಿಮಗೇನೂ ಇಲ್ಲ ಅಂತಾರೆ. CT ಸ್ಕ್ಯಾನಿಂಗ್ ಆಯಿತು, MRI ಸ್ಕ್ಯಾನಿಂಗ್ ಮಾಡಿದ್ರೂ ಕೂಡ ಏನೂ ಇಲ್ಲ. ಮತ್ತೇನಿದು? ಯೇಸುವಿನ ಹತ್ರ ಅಂತ ಒಂದು ಕೇಸನ್ನು ಕರ್ಕೊಂಡು ಬಂದರು. ಅವನು ಮೂಗ, ಚೆನ್ನಾಗಿ ಮಾತಾಡ್ತಿದ್ದವನು ಮೂಗಾದ. ಯೇಸು ಬಂದರು, ಆ ಮೂಗ ದೆವ್ವಕ್ಕೆ ಹೇಳಿದ್ರು, ಗೆಟ್ ಔಟ್ ಫ್ರಮ್ ದಿಸ್ ಬಾಡಿ ಅಂದರು. ಮೂಗ, ಆ ಮೂಗು ಕಿವುಡ ಅಲ್ಲ, ಏನದು ಬಾಯಿಲ್ಲದವನು. ಆ ದೆವ್ವ ಬಿಟ್ಟು ಹೋದಾಗ ಅವನು ಮಾತಾಡ್ದ. ಹಾಗೆ ಕೆಲವು ಪಾಪದ ಶಕ್ತಿಗಳು ನಮ್ಮೊಳಗೆ ಇರುತ್ತೆ. ನಮ್ಮಲ್ಲಿ ಒಂದು ಅಹಂಕಾರ ಇರುತ್ತೆ. ಮ್ಯಾಥ್ಯೂ ಚಾಪ್ಟರ್ 7:1 ಹೇಳುತ್ತೆ, ತೀರ್ಪು ಮಾಡಬೇಡ. ತುಂಬ ಜನರನ್ನ ತೀರ್ಪು ಮಾಡ್ತೀವಿ ನಾವು. ರೋಮನ್ ಚಾಪ್ಟರ್ 2:1 ಹೇಳುತ್ತೆ, ಪರದೂಷಣೆ ಮಾಡಬೇಡ. ಬಾಯಿ ಬಿಟ್ಟರೆ ಪರದೂಷಣೆ ಮಾಡ್ತೀವಿ ನಾವು. ಈಗೇನು ಮಾಡಬೇಕು? ಅಲ್ಲಿಂದ ಎದ್ದು ಬರಬೇಕು. ದೇವರು ಕೈ ಚಾಚಿ ನಿಮಗಾಗಿ ಕಾಯ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ದೇವರ ಹತ್ರ ಹೇಳಬೇಕು, ನಾನು ಬರ್ತೀನಿ ಯೇಸುವೆ, ಪಾಪ ಮಾಡಿದ್ದೀನಿ, ಕೆಸರಿನಲ್ಲಿ ಬಿದ್ದಿದ್ದೀನಿ, ಎದ್ದು ಬರ್ತೀನಿ, ನನ್ನನ್ನು ಸ್ವೀಕರಿಸು, ಇದೊಂದು ಸಲ ಕ್ಷಮಿಸು ಯೇಸುವೆ ಅಂತ ಸೇರಿ ಈ ಗೀತೆಯನ್ನು ಹಾಡೋಣ. तुझे मोगाचे हार सुनिया हाव पाटी येता ಎಲ್ಲರೂ गरायेता पतून साडून वेसोना उठते आसा तुझे मोगाचे हार सुनिया हाव पाटी येता देवातान हाव चड पयसलो आता हाव पाटी येता पक्काच्या वाटांनी सडगुलो सुनिया हाव पाटी येता पतून साडून वेसोना उठते आसा तुझे मोगाचे हात सुनिया हाव पाटी येता घरा येता पतून साडून वेसोना तुझे मोगाचे हात सुनिया हाव पाटी येता
बसा आता हांव पाटी येता दोळ्यांनी म्हज्या भरून दुखा सुमियांगर पाटी येता घरा येता परतून सांडून सोना उठते आसा तुझे मोगाचे हात सोनिया पाटी येता घरा येता परतून सांडून सोना उठते आसा तुझे मोगाचे हात सोनिया पाटी येता. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಹಲ್ಲೆಲೂಯಾ. ಬೈಬಲ್ ಹೇಳುತ್ತೆ 103ನೇ ಕೀರ್ತನೆ ವಾಕ್ಯ 1-2, ನನ್ನಾತ್ಮವೇ ಕರ್ತರನ್ನು ಸ್ತುತಿಸು, ಎನ್ನಾತ್ಮವೇ ಕರ್ತರನ್ನು ಸ್ತುತಿಸು, ದೇವರು ನಿನ್ನನ್ನು ಪಾಪದಿಂದ ಬಿಡಿಸುವನು. ಸ್ತುತಿ ಮಾಡುವಾಗ, ಹೃದಯದಿಂದ ಸ್ತುತಿ ಮಾಡುವಾಗ ದೇವರು ನಮ್ಮನ್ನು ಪಾಪದಿಂದ ರಕ್ಷಿಸುವರು. ಯೇಸು ಸ್ವಾಮಿ ಒಂದು ಮನೆಯಲ್ಲಿ ಪ್ರಸಂಗ ಮಾಡ್ತಾಯಿದ್ರು. ಅಲ್ಲಿಗೆ ಬಂದ ಮಗ್ದಲದ ಮರಿಯ ಯೇಸುವಿನ ಕಾಲನ್ನು ಕಣ್ಣೀರಿನಿಂದ ತೊಳೆದ್ಲು. ಸುಗಂಧ ತೈಲ ತಂದು ಯೇಸುವಿನ ತಲೆ ಮೇಲೆ ಹಾಕಿದ್ಲು. ತನ್ನ ಕಣ್ಣೀರು ಸುರಿಸಿ ಕಾಲನ್ನು ತೊಳೆದು ತನ್ನ ಕೂದಲಿನಿಂದ ಕಾಲನ್ನು ಒರೆಸಿದ್ಲು. ಕೂದಲು ಅಂದರೆ ಸೌಂದರ್ಯ. ಸ್ತ್ರೀಗೆ ಕೂದಲು ಚೆಂದ. ಆ ಸೌಂದರ್ಯದಿಂದಲೇ ಯೇಸುವಿನ ಕಾಲನ್ನು ಒರೆಸಿದ್ಲು. ಅಲ್ಲಿದ್ದವರೆಲ್ಲ ಹೇಳಿದ್ರು, ಇವಳು ಪಾಪಿ, ಇವಳು ದುಷ್ಟೆ, ಯೇಸುವೇನು ಹೀಗೆ ಮರೆಸ್ಕೋತಾರಲ್ಲ. ಯೇಸು ಏನಂದರು, ಇವಳು ಅತಿಯಾಗಿ ಪಾಪ ಮಾಡಿದ್ದಳು, ಇವಳ ಅತಿಯಾದ ಪಾಪ ಅತಿಯಾದ ಪ್ರೀತಿಯಿಂದ ಬಿಟ್ಟು ಹೋಯಿತು. ದೇವರನ್ನು ಅತಿಯಾಗಿ ಪ್ರೀತಿಸುವಾಗ ಪಾಪಕ್ಕೆ ಕ್ಷಮೆ ಸಿಕ್ತು ಅವಳಿಗೆ. ಯೇಸು ಅಮ್ಮ ಕರ್ತ, ನಾವು ಕೂಡ ಯೇಸುವೆ ನಾವು ನಿಮ್ಮನ್ನು ಪ್ರೀತಿಸ್ತೇವೆ, ಯೇಸುವೆ ನಾವು ನಿಮ್ಮನ್ನು ಪ್ರೀತಿಸ್ತೇವೆ. ಕೊಂಕಣಿಯಲ್ಲಿದೆಯಲ್ಲ, ಜೇಸು ಅವು ತುಖ ಮೋಕರ್ತ. ಕನ್ನಡದಲ್ಲಿ ಅದೇ ಹಾಡನ್ನು ನಾನು ಮಾಡಿದ್ದೇನೆ. ನಿಮ್ಮನ್ನೇ ಪ್ರೀತಿಸುವೆ, ನಿಮ್ಮನ್ನೇ ಪ್ರೀತಿಸುವೆ. ಈ ಲೋಕದಲ್ಲಿ ಪ್ರೀತಿ ಹುಡ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತೀವಿ, ಎಲ್ಲೂ ಸಿಗಲ್ಲ. ಯೇಸುವಿನ ಹತ್ರ ಬರೋಣ. ಯೇಸುವನ್ನು ಪ್ರೀತಿಸುವಾಗ ಕ್ಷಮಿಸ್ತಾರೆ ನಮ್ಮನ್ನು. ಎರಡು ಕೈಯನ್ನು ಮೇಲಕ್ಕೆತ್ತಿ ಹೇಳೋಣ. ಎರಡು ಕೈಯನ್ನು ಮೇಲಕ್ಕೆತ್ತಿ, ಯೇಸುವೇ ಆವ್ ತುಖ ಮೋಕರ್ತ, ನಾನು ನಿಮ್ಮನ್ನು ಪ್ರೀತಿಸುತ್ತೇನೆ. ನನ್ನ ಜೀವನದಲ್ಲಿ ಪ್ರಥಮ ಸ್ಥಾನವನ್ನು ನಿಮಗೆ ನೀಡುತ್ತೇನೆ. ನೀವೇ ನನ್ನ ಸರ್ವಸ್ವ, ನೀವೇ ನನ್ನ ಜೀವ, ನೀವೇ ನನ್ನ ಮಾರ್ಗ, ನೀವೇ ನನ್ನ ಉಸಿರು. ಎಲ್ಲ ವ್ಯಕ್ತಿಗಿಂತ, ಎಲ್ಲ ಶಕ್ತಿಗಿಂತ ಪ್ರಪ್ರಥಮ ನನ್ನ ಯೇಸುವೆ, ನೀವು ಯೇಸುವೆ. ನನ್ನ ಕಡುಗೆಂಪಾದ ಪಾಪಗಳನ್ನೆಲ್ಲ ಹಿಮದಂತೆ ಬಿಳುಪು ಮಾಡಲು ಶಕ್ತರಾದವರು ನೀವು ಯೇಸುವೆ. ನೀವು ಬಿಡುಗಡೆ ಕೊಟ್ಟರೆ ನನಗೆ ಬಿಡುಗಡೆ ಇದೆ. ನೀವು ಕೊಡುವ ನೀರನ್ನು ಕುಡಿದರೆ ನನ್ನಲ್ಲಿರುವ ಎಲ್ಲ ದಾಹಗಳು ನನ್ನನ್ನು ಬಿಟ್ಟು ಹೋಗುತ್ತದೆ. ಹಾಲೆಲೂಯಾ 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 ಹಾಲೆಲೂಯಾ. ಗಟ್ಟಿಯಾಗಿ ಗಯಾನ್ ಸಂಕು 182 182.
ಮುತ್ತನ್ನಿಟ್ಟು ಪ್ರೀತಿಸುವೆ ನನ್ನ ಹರಸಿ ನಿಮ್ಮ ಪಾದವನ್ನೇ ಹಿಡಿದಿರುವೆ ಹೌದು ಯೇಸುವೆ. ನನ್ನ ಕಣ್ಣೀರಿಂದ ತೊಳೆದಿರುವೆ ನಾ ಮುತ್ತನ್ನಿಟ್ಟು ಪ್ರೀತಿಸುವೆ ನನ್ನ ಹರಸಿ tu sohamokta ಹೃದಯದಿಂದ tu sohamokta Jesu tu sohamokta atani sada तुझ्या पायांतळा रावतनो तुझे वाटे नाव सलतनो तुझे संगी हाव गायतनो हाव पाटी ससरा तुझ्या पायांतळ रावतनो तुझे वाटे नाव सलतनो तुझे संगी हाव गायतनो ನಿಮ್ಮನ್ನೇ ನಂಬಿರುವೆ ಹೌದು ಯೇಸುವೆ. ನಿಮ್ಮನ್ನೇ ನಂಬಿರುವೆ ದೇವಾ ನಿಮ್ಮನ್ನೇ ನಂಬಿರುವೆ ಯೇಸುವೆ ಸದಾ ನಿಮ್ಮ ರಕ್ತದಿಂದ ನನ್ನ ತೊಳೆದು ನಿಮ್ಮ ಆತ್ಮದಿಂದ ಬಲಪಡಿಸಿ ನಿಮ್ಮ ಪ್ರೇಮದಿಂದ ನನ್ನ ತುಂಬಿ ಆಶೀರ್ವಾದಿಸಿ ನಿಮ್ಮ ರಕ್ತದಿಂದ ನನ್ನ ತೊಳೆದು ನನ್ನ ಆತ್ಮದಿಂದ ಬಲಪಡಿಸಿ ನಿಮ್ಮ ಪ್ರೇಮದಿಂದ ನನ್ನ ತುಂಬಿ ಆಶೀರ್ವದಿಸಿ ಆಲೇ ಲೇಲುಯಾ ಯೇಸುವೆ. ಆಲೇ ಆಲೇಲುಯಾ ಆಲೇ ಆಲೇಲುಯಾ ಕೊಟ್ಟಿರಿ ಸ್ವಾಮಿ. ಆಲೇಲುಯಾ ಯೇಸುವೆ. ಆಲೇ ಆಲೇಲುಯಾ ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಜೀಸಸ್. ಆಲೇ ಆಲೇಲುಯಾ ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಲಾರ್ಡ್. ಆಲೇ ಆಲೇಲುಯಾ ಆಲೇಲುಯಾ. ಒಂದು ಮಗು ನಾಯಿನ ಕಂಡ್ರೆ, ಬೆಕ್ಕನ ಕಂಡ್ರೆ, ಜಿರಳೆನ ಕಂಡ್ರೆ ಭಯ ಪಡ್ಬೋದು. ಆದರೆ ತಂದೆ ತಾಯಿಯ ಮಡಿಲಲ್ಲಿರುವಾಗ, ತಂದೆ ತಾಯಿಯ ಜೊತೆಗಿರುವಾಗ ಆ ಮಗುವಿಗೆ ಯಾವ ಭಯ ಇರಲ್ಲ. ಹಾಗೆ ನನಗೂ ನಿಮಗೂ ಕೂಡ ಇವತ್ತು ಲೋಕನ ಕಂಡ್ರೆ ಭಯ, ಮನುಷ್ಯರನ್ನ ಕಂಡ್ರೆ ಭಯ. ಇವತ್ತು ಸಾಲದಿಂದ, ರೋಗದಿಂದ, ಅನೇಕ ಸಮಸ್ಯೆಗಳಿಂದ, ದುಃಖದಿಂದ, ನೋವಿನಿಂದ, ನಿರಾಶೆಯಿಂದ, ಸೋಲಿನಿಂದ, ಏಕಾಂಗಿತನದಿಂದ ಕೊರಗ್ತಾ ಇರುವಾಗ, ಮಕ್ಕಳು ದೂರ ಆಗಿ ಯಾರಿಗೂ ಗೊತ್ತಿಲ್ಲದೆ ಕಣ್ಣೀರಾಕಿ ಅಳ್ತಾ ಇರುವಾಗ ಯೇಸು ಹತ್ರ ಹೇಳುವ, ಯೇಸುವೆ, ಈ ಲೋಕ ನನ್ನನ್ನು ದೂರ ಮಾಡಿರ್ಬೋದು, ಈ ಲೋಕನ ಕಂಡ್ರೆ ನನಗೆ ಭಯ ಇರ್ಬೋದು, ಆದರೆ ಯೇಸುವೆ ನಿಮ್ಮ ಜೊತೆಗೆ ನಾನಿರ್ತೀನಿ ಸ್ವಾಮಿ. ನಿಮ್ಮೊಂದಿಗೆ ನಾನಿರುವಾಗ ಯೇಸುವೆ ನನಗೆ ಯಾವ ಚಿಂತೆ ಇಲ್ಲ. ನನ್ನನ್ನು ಸೃಷ್ಟಿ ಮಾಡಿದ ದೇವರು ನೀವು,
1 ಪೇತ್ರ 5:7 ನೀವು ಹೇಳಿದ್ದೀರಾ, ಇಹಲೋಕದ ಚಿಂತಾಭಾರಗಳನ್ನು ನನಗೆ ವಹಿಸಿಕೊಡು, ನಾನೇ ಹೊತ್ತುಕೊಳ್ಳುತ್ತೇನೆಂದು. ಇಗೋ ಸ್ವಾಮಿ, ಈ ನಿಮಿಷದಲ್ಲಿ ನನ್ನ ಎಲ್ಲ ಚಿಂತಾಭಾರಗಳನ್ನು ನಿಮಗೆ ವಹಿಸಿಕೊಟ್ಟು, ನಾನು ಚಿಂತೆ ಇಲ್ಲದೆ, ಯಾವ ದುಃಖ ಇಲ್ಲದೆ, ಯಾವ ಭಯ ಇಲ್ಲದೆ, ನನ್ನ ರಕ್ಷಕನಾದ ಯೇಸುವೆ ನಿನ್ನನ್ನು ಮಾತ್ರ ಆಶ್ರಯಿಸಿ ನಾನು ಜೀವಿಸ್ತೇನೆ ಸ್ವಾಮಿ ಎಂದು 2 ಕರಗಳನ್ನು ಹೃದಯ ಮೇಲಿಟ್ಟು ಕಣ್ಣುಗಳನ್ನು ಮುಚ್ಚಿ ನಿಮ್ಮನ್ನೇ ಸಮರ್ಪಿಸುತ್ತಾ, ಇಲ್ಲಿ ಬಂದ ಯಾರು ಎಲ್ಲ ನಾನು ಪರಿಪೂರ್ಣವಾಗಿದ್ದೀನಿ ಅಂತ ಹೇಳುವವರು ಯಾರೂ ಇಲ್ಲ. ತುಂಬ ನೋವಿದೆ, ತುಂಬ ನಿರಾಶೆ ಇದೆ, ತುಂಬ ದುಃಖ ಇದೆ. ಯಾರಿಗೂ ಹೇಳದೆ ಒಬ್ಬೊಬ್ಬರೇ ಕೂತು ಎಷ್ಟೋ ಸಲ ಅಳ್ತೀವಿ. ಮನುಷ್ಯರ ಮುಂದೆ ಹತ್ತು ಪ್ರಯೋಜನ ಇಲ್ಲ ಪ್ರಿಯರೇ. ಇವತ್ತು ಯೇಸು ನಿಮ್ಮ ಜೊತೆಗಿದ್ದಾರೆ. ಜೀವಂತ ದೇವರು ಪುಟ್ಟ ರೊಟ್ಟಿಯ ರೂಪದಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಮುಂದೆ ಇದ್ದಾರೆ. ಆ ಯೇಸುವಿನ ಮುಂದೆ ಹೃದಯ ತೆರೀರಿ, ಮನಸ್ಸು ತೆರೀರಿ. ಅವರಿಗೆ ಮಾತ್ರ ನಮ್ಮನ್ನು ಬಿಡುಗಡೆ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ, ಅವರಿಗೆ ಮಾತ್ರ ನಮ್ಮನ್ನು ಸೌಖ್ಯಪಡಿಸಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ. ಬ್ರದರ್ ಹಾಡುವಾಗ ನಿಮ್ಮನ್ನೇ ಒಪ್ಪಿಸಿಕೊಡಿ, ನಮ್ಮನ್ನೇ ಒಪ್ಪಿಸಿಕೊಡುವ ಅವರಿದ್ದಾರೆ ನಮಗೆ, ಯೇಸು ಇದ್ದಾರೆ ನಮಗೆ. ದುಃಖ ಬಂದರೆ ಹತ್ತು ಬಿಡಿ, ಕಣ್ಣೀರು ಒರೆಸುವ ದೇವನಲ್ಲಿಗೆ. ನಿಮ್ಮೊಂದಿಗೆ ನಾನಿರುವೆ, ಹೌದೇಸುವೆ, ನಿಮ್ಮೊಂದಿಗೆ ನಾನಿರುವೆ ದೇವಾ, ನಿಮ್ಮೊಂದಿಗೆ ನಾನಿರುವೆ. ಫೀಲ್ ಮಾಡಿ ಯೇಸುವೆ ಸದಾ ಅನುಭವಿಸಿ ಆ ವಾಕ್ಯವನ್ನು. ನಿಮ್ಮೊಂದಿಗೆ ನಾನಿರಲು ಹೌದು ಯೇಸುವೆ, ಯಾವ ಚಿಂತೆಯು ನನಗಿಲ್ಲ, ಯಾವ ದುಃಖದ ಭಯವಿಲ್ಲ. ನನ್ನ ರಕ್ಷಕ ಹೃದಯದಿಂದ ನಿಮ್ಮೊಂದಿಗೆ ನಾನಿರಲು, ಯಾವ ಚಿಂತೆಯು ನನಗಿಲ್ಲ, ಯಾವ ದುಃಖದ ಭಯವಿಲ್ಲ. ನನ್ನ ರಕ್ಷಕ. ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಲಾರ್ಡ್. ಹೃದಯದಿಂದ ಹೇಳುವ ಪ್ರಿಯರೇ, ಎರಡು ಕೈಯನ್ನ ಮೇಲೆತ್ತಿ, ಎರಡು ಕೈಯನ್ನ ಮೇಲೆತ್ತಿ ಆತಾನೆ ಸದಾ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ತುಸಾ ಮೋಕರ್ತ तुझ्या पाया तळा रावतलो, तुझे वाटे नाव सरतलो, तुझे संगी हांव गायतलो, हांव पाटी ससुरा तुझ्या पाया तळा गायतलो, तुझे वाटे नाव सरतलो, तुझे संगी हांव गायतलो, हांव पाटी ससुरा. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್, ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್. ಹಾಲೆಲೂಯ, ಹಾಲೆಲೂಯ, ಹಾಲೆಲೂಯ. ಪಾಪ ನಿವೇದನೆ ನಿಜವಾಗಿಯೂ ಒಂದು ಸೌಖ್ಯ, ಒಂದು ಬಿಡುಗಡೆ, ಒಂದು ಅನುಭವ ಹೇಳ್ತೀನಿ ಪ್ರಿಯರೇ ನಿಮ್ಮ ಮುಂದೆ. ನಾನು ಕೇರಳದಲ್ಲಿ ಫ್ಲಡ್ ಆಯಿತು ನೋಡಿ, ಆ ಒಂದು 2-3 ವರ್ಷದಿಂದ ಕಂಟಿನ್ಯೂಸ್ ಆಗಿ ಪ್ರವಾಹ ಆಗ್ತಿತ್ತಲ್ಲ ಕೇರಳದಲ್ಲಿ, ಪೋಟ ಎಲ್ಲ ಸುಮಾರು ನೀರಲ್ಲಿ ಮುಳುಗಿ ಹೋಗಿತ್ತಲ್ಲ. ಅದರ ಮೊದಲು ನಾನು ವಾರದಲ್ಲಿ 3 ದಿನ ಪೊಟ್ಟ ಡಿವೈನ್ ರಿಟ್ರೀಟ್ ಸೆಂಟ್ರಿಗೆ ಟಾಕು ಕೊಡೋಕ್ಕೆ ಹೋಗ್ತಾ ಇದ್ದೆ. ಸೋಮವಾರ, ಮಂಗಳವಾರ, ಬುಧವಾರ ನನ್ನ ಸೆಷನ್ ಆಗಿ ನಾನು ವಾಪಸ್ ಬರ್ತಾಯಿದ್ದೆ. ಆಗ ಅಲ್ಲಿ ಸೋಮವಾರ ಸಾಯಂಕಾಲ, ಮಂಡೇ ಈವ್ನಿಂಗ್ ರಿಟ್ರೀಟ್ ಆದಮೇಲೆ ಒಂದು ಕನ್ನಡ ಸೆಕ್ಷನಿಗೆ ಹೋದರೆ ನಿಮಗೆ ಗೊತ್ತಿರ್ಬೋದು, ಬೇರೆ ಇದರಲ್ಲಿ ಕೊಡ್ತಾರೋ ಗೊತ್ತಿಲ್ಲ, ಒಂದು ಶೀಟ್ ಕೊಡ್ತಾರೆ, ಎಲ್ಲ ಪಾಪಗಳ ಪಟ್ಟಿ ಮಾಡಿ ಒಂದು ಶೀಟ್ ಕೊಡ್ತಾರೆ. ಆ ಶೀಟ್ ತಗೊಂಡು ನೆಕ್ಸ್ಟ್ ಊಟಕ್ಕೆ ಹೋಗೋದು.
ನಾನು ಸಹ ಊಟಕ್ಕೆ ಹೋಗ್ತಾ ಇದ್ದೆ. ಆ ವಾರದಲ್ಲಿ ಕರ್ನಾಟಕದ ಒಂದು ಮೂಲೆಯಿಂದ ಯಾವುದೋ ಒಂದು ಜಾಗದಿಂದ ತುಂಬ ಯೂತ್ಸ್ ಬಂದಿದ್ದರು ಧ್ಯಾನಕ್ಕೆ. ಅವರು ಈ ಪೇಪರ್ ತಗೊಂಡು ಅದರಲ್ಲಿ ಒಬ್ಬ ಲೀಡರ್ ಇದ್ದ, ಆ ಗ್ಯಾಂಗಿಗೆ ಒಂದು ಲೀಡರ್ ಇದ್ದ. ಅವರು ತುಂಬ ತರಲೆ, ಯಾರು ಟಾಕು ಕೊಡೋಕ್ಕೆ ಬಂದರೂ ಎಲ್ಲರೂ ಅವರ ಕಡೆಗೆ ಗಮನ. ಅಂದರೆ ಏನಾದರೂ ಒಂದು ಮಾಡೋದು. ಫಾದರ್ ಒಂದೆರಡು ಸಲ ಕರೆದು ಬೈದರು, ಹಾಗೆಲ್ಲ ಹೊರಗಡೆ ಹಾಕ್ಬಿಡ್ತೀವಿ ಅಂತ ಸಹ ಫಾದರ್ ಎದುರಿಸಿದ್ರು. ಅವರಿಗೆ ಕೇರ್ ಇರಲಿಲ್ಲ, ಏಕೆಂದರೆ ಅವರಾಗಿ ಆ ಧ್ಯಾನಕ್ಕೆ ಬಂದಿರಲಿಲ್ಲ. ಅವರ ಪ್ಯಾರಿಷ್ ಪ್ರೀಸ್ಟ್ ಫೋರ್ಸ್ ಮಾಡಿ ಅವ್ರನ್ನ ಪೊಟ್ಟ ಡಿವೈನ್ ರಿಟ್ರೀಟ್ ಸೆಂಟ್ರಿಗೆ ಧ್ಯಾನಕ್ಕೆ ಕಳಿಸಿದ್ದು. ಆ ಶೀಟ್ ತಗೊಂಡು ಹೋಗುವಾಗ ಆ ಹುಡುಗರು ಅದನ್ನು ಹಿಂಗೆ ಗಾಳಿ ಬೀಸ್ಕೊಂಡು ಹೇಳಿದ್ರು, ಸಿಸ್ಟರ್ ಇದು ಓದೋಕ್ಕೆಲ್ಲ ಅಷ್ಟೇನು ನನಗೆ ಪುರ್ಸೋತಿಲ್ಲ. ಅದರಲ್ಲಿದ್ದ ಲೀಡರ್ ಹೇಳ್ದ, ಅಷ್ಟೇನು ಪುರ್ಸೋತಿಲ್ಲ, ಆದರೆ ಆಲ್ಮೋಸ್ಟ್ ಇದರಲ್ಲಿರುವ ಎಲ್ಲ ಪಾಪ ನಾ ಮಾಡಿಬಿಟ್ಟಿದ್ದೀನಿ. ಫಾದರ್ ಹತ್ರ ಹೋಗಿ ಹೆಂಗೆ ಹೇಳಿಲಿ ಇಷ್ಟೊಂದು ಪಾಪ ಮಾಡಿದ್ದೀನಿ ಅಂತ. ಒಂದು ನನಗೆ ನೆನಪಿರೋದಿಲ್ಲ, ಎರಡನೆಯದು ಇಷ್ಟು ದೊಡ್ಡ ಪಾಪಗಳನ್ನೆಲ್ಲ ಇಷ್ಟು ಸಣ್ಣ ವಯಸ್ಸಲ್ಲಿ ನಾನು ಹೆಂಗೆ ಹೇಳಲಿ ಫಾದರ್ ಹತ್ರ. ನಾನು ಹೇಳಿದೆ, ನೀನು ಫಾದರ್ ಹತ್ರ ಏನು ಹೋಗಿ ಬಾಯಾಟ ಹಿಡಿದೇನು ಹೋಗೋದು ಬೇಡ, ಈ ಚೀಟಿನೇ ಉಂಟಲ್ಲ ಅದನ್ನೇ ಓದ್ಕೊಂಡು ಹೋಗು ಸಾಕು, ದೇವರಿಗೆಲ್ಲ ಗೊತ್ತಿರ್ತದೆ, ನಿನ್ನ ಪಾಪಗಳನ್ನು ದೇವರು ಕ್ಷಮಿಸ್ತಾರೆ ಅಂತ ಹೇಳಿದೆ. ನಿಜವಾಗಿಯೂ ಅಂತ ಕೇಳ್ದ. ಹೌದು ಅಂತ ಹೇಳಿದೆ. ಆಯಿತು, ಊಟ ಮುಗೀತು, ಎಲ್ಲ ಅವರವರ ಬೆಡ್ಡಿಗೆ ಹೋದರು. ನೆಕ್ಸ್ಟ್ ಡೇ ರಿಟ್ರೀಟಿಗೆ ಪಾಪ ನಿವೇದನೆಗೆ ಪ್ರಿಪೇರ್ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ನನಗೆ ಕ್ಲಾಸ್ ಇತ್ತು. ಪಾಪ ನಿವೇದನೆಗೆ ಪ್ರಿಪೇರ್ ಮಾಡುವಾಗಲೂ ಅವರೇನು ಸರಿಯಾಗಿ ಕೂತ್ಕೊಂಡೇನು ಕೇಳ್ತಿರ್ಲಿಲ್ಲ. ಒಬ್ಬರನ್ನ ದೂಡೋದು ತಳ್ಳೋದು, ಯೂತ್ಸದು ಬುದ್ಧಿ ನಮಗೆ ಗೊತ್ತಲ್ಲ. ಯಾವ ಕೌನ್ಸ್ಲಿಂಗ್ಗೆ ಕೂತ್ಕೊಳ್ಳಿ, ಹೇಗಿದ್ರು ನಿಮಗೆ ಟೈಮ್ ಇದೆ ಅಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳಿದರು. ನಾನು ಕೌನ್ಸ್ಲಿಂಗ್ಗೆ ಕೂತ್ಕೊಂಡೆ. ನಿಮಗೆ ಪೊಟ್ಟ ಡಿವೈನ್ ವಾಕ್ಯದಲ್ಲಿ ಪಾಪ ನಿವೇದನೆಯಲ್ಲಿ ಇಷ್ಟು ಶಕ್ತಿ ಇದೆ ಅಂತ ನನಗೆ ನಿಜವಾಗಿ ಗೊತ್ತಿರಲಿಲ್ಲ. ನನಗೀಗ 21-22 ವರ್ಷ ನಡೀತಾ ಉಂಟು ಸಿಸ್ಟರ್. ನಾನು ಆ ಲಿಸ್ಟಲ್ಲಿದ್ದ ಎಲ್ಲ ಪಾಪಗಳನ್ನೂ ಆಲ್ಮೋಸ್ಟ್ ನಾನು ಮಾಡಿದ್ದೀನಿ. ಅಷ್ಟು ತರಳೆ. ನಮ್ಮ ಅಪ್ಪ ಅಮ್ಮನಿಗೆ ನನ್ನಿಂದ ಸಾಕಾಗಿ ಹೋಗಿ ನಮ್ಮ ಫಾದರ್ ಹೆಂಗಾದರೂ ಇವನು ಉದ್ಧಾರ ಆದರೆ ಆಗಲಿ ಅಂತೇಳಿ ನನ್ನನ್ನು ಕಳಿಸಿದ್ದು. ನನ್ನ ಜೊತೆಗೆ ನನ್ನ ಫ್ರೆಂಡ್ಸ್ನನ್ನು ಕೂಡ ನಾನಿಲ್ಲಿ ಕರ್ಕೊಂಡು ಬಂದೆ. ಸುಮ್ಮನೆ ಎಂಜಾಯ್ ಮಾಡೋಕ್ಕಾಗಿ ಬಂದೆ. ನಾನು ಪಾಪ ನಿವೇದನೆ ಇದನ್ನು ಹೆಂಗೆ ಓದೋದು ಅಂತ ಹೇಳಿ, ಅಲ್ಲಿ ಓದಲಿಕ್ಕೆ ಆದರೂ ನನಗೆ ಗೊತ್ತಿರಬೇಕಲ್ಲ ಅಂಥೇಳಿ ಇನ್ನೊಂದು 5-6 ಜನ ಇರುವಾಗ ನಾನು ಅದು ಹೀಗೇ ನೋಡ್ಕೊಂಡು ಹೋದೆ. ನಾನು ಆ ಪಾಪದ ಪಟ್ಟಿನ ಓದ್ಕೊಂಡು ಹೋಗುವಾಗ ಆ ಪಾಪದ ಪಟ್ಟಿಯಲ್ಲಿ 3 ಮೊಳೆಗಳಲ್ಲಿ ತೂಗಾಡ್ತಾ ಇದ್ದ ಯೇಸು ಸ್ವಾಮಿ, ರಕ್ತ ಸಿಕ್ತವಾದ ಯೇಸು ಸ್ವಾಮಿ. ನನಗೆ ದಾಹವಾಗಿದೆ, ನನಗೆ ದಾಹವಾಗಿದೆ ಅಂತೇಳಿ ನನ್ನ ಹೆಸರಿಡಿದು ಕರೆಯುವ ಯೇಸು ಸ್ವಾಮಿಯನ್ನು ನಾನು ನೋಡಿದೆ. ನನಗೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ನನ್ನ ಮುಂದೆ ಇದ್ದವರು ಯಾವಾಗ ಪಾಪ ನಿವೇದನೆ ಮಾಡಿ ಹೋದರು ಅಂತ ನನಗೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ನಾನು ಹೋಗಿ ಅಲ್ಲಿ ಮೊಣಕಾಲು ಊರುವಾಗ ನನ್ನ ಮುಂದೆ ಇದ್ದಿದ್ದು ಅಲ್ಲಿ ಒಬ್ಬರು ಗುರುಗಳಲ್ಲ, ನಾನು ಯೇಸು ಸ್ವಾಮಿಯನ್ನು ಕಂಡೆ. ಯಾವ ಪಟ್ಟಿ ನೋಡಿಲ್ಲ ಸಿಸ್ಟರ್, ನಾನು ಯಾವ ಲಿಸ್ಟ್ ನೋಡಿಲ್ಲ. ನಾನು ಹೃದಯದಿಂದ ಅಳ್ತಾ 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 ನಾನು ಮಾಡಿದ ಎಲ್ಲ ಪಾಪಗಳನ್ನ ನಾನು ಅರಿಕೆ ಮಾಡಿಕೊಂಡೆ. ಎಲ್ಲವನ್ನು ಒಪ್ಪಿಸಿಕೊಟ್ಟು ನಾನು ಪಾಪ ನಿವೇದನೆ ಮಾಡಿದೆ. ಸಿಸ್ಟರ್, ನಾನಿವತ್ತು ತುಂಬ ಹಗುರವಾಗಿದ್ದೀನಿ. ನನ್ನ ಮನಸ್ಸು ಇವತ್ತು ತುಂಬ ಹಗುರವಾಗಿದೆ. ಎಷ್ಟೋ ಸಮಯ ಆಯಿತು ನಾನು ಸರಿಯಾಗಿ ನಿದ್ದೆ ಮಾಡಿ. ನಿನ್ನೆ ರಾತ್ರಿ ನಾನು ಚೆನ್ನಾಗಿ ನಿದ್ದೆ ಮಾಡಿದೆ. ನೀವು ಎಲ್ಲೆಲ್ಲ ಹೋಗಿ ಶುಭ ಸಂದೇಶ ಸಾರ್ತಿರೋ ಅಲ್ಲೆಲ್ಲ ಇದನ್ನು ಹೇಳಿ ಸಿಸ್ಟರ್. ಪಾಪ ನಿವೇದನೆ ದಿನವೇ ಹೇಳಿ. ಪಾಪ ನಿವೇದನೆಗೆ ಅಂಥ ಶಕ್ತಿ ಇದೆ, ಅಂಥ ಬಿಡುಗಡೆ ಇದೆ, ಅಂಥ ಸೌಖ್ಯ ಇದೆ, ಅಂಥ ಸಮಾಧಾನ ಇದೆ ಅಂತ ಹೇಳಿ ನೀವು ಕರೆದು ಹೇಳಿ ಅಂತ ಹೇಳ್ದ. ಅದಾದ ಮೇಲೆ ಸ್ವಲ್ಪ ದಿನದಲ್ಲಿ ಫ್ಲಡ್ ಆಯಿತು, ಪ್ರವಾಹ ಆಯಿತು. ಪ್ರವಾಹ ಆದಾಗ ನಾನು ಹೋಗಲಿಲ್ಲ, ಪೊಟ್ಟ ಡಿವೈನ್ ರಿಟ್ರೀಟ್ ಸೆಂಟ್ರಿಗೆ ನಾನು ಹೋಗಲಿಲ್ಲ. ಆ ಸಮಯದಲ್ಲಿ ಆ ಪ್ರವಾಹ ಮುಗಿದು ಇದನ್ನು ಬಿಲ್ಡಿಂಗೆಲ್ಲ ಕ್ಲೀನ್ ಮಾಡುವ ಸಮಯದಲ್ಲಿ ಅವನು ನನಗೆ ಫೋನ್ ಮಾಡಿ ಕೇಳ್ತಾನೆ, ಸಿಸ್ಟರ್ ಎಲ್ಲಿದ್ದೀರಾ? ನಾನು ಹೇಳಿದೆ, ನಾನು ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ಎಲ್ಲೋ ಒಂದು ಕಡೆ ಧ್ಯಾನ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ಮಗ. ಅವನು ಹೇಳ್ದ, ಸಿಸ್ಟರ್ ಯಾವ ರೀತಿ ಪವಿತ್ರಾತ್ಮರು ಪಾಪ ನಿವೇದನೆಯ ಸಂಸ್ಕಾರದ ಮೂಲಕ ನನ್ನ ಆತ್ಮವನ್ನು ಶುದ್ಧ ಮಾಡಿದ್ರು, ಅದೇ ರೀತಿಯಲ್ಲಿ ನಾನು ನನ್ನ ಇಡೀ ಫ್ರೆಂಡ್ಸ್ ಮಾತ್ರ ಅಲ್ಲ, ನನ್ನ ಪ್ಯಾರಿಷಿಂದ ತುಂಬ ಮಂದಿನ ಕರ್ಕೊಂಬಂದು ಡಿವೈನ್ ರಿಟ್ರೀಟ್ ಸೆಂಟ್ರಲ್ಲಿ ಪೇಂಟಿಂಗ್ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ನಾನು ಸಹಾಯ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ಸಿಸ್ಟರ್. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್, ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್, ಹಾಲೆಲೂಯ, ಹಾಲೆಲೂಯ. ಎಷ್ಟೋ ವರ್ಷದಿಂದ ಪಾಪ ನಿವೇದನೆ ಮಾಡದವರು, ಅರ್ಧಂಬರ್ಧ ಪಾಪ ಹೇಳಿ ಬರುವವರು, ನಿಮಗೆ ಮನಸ್ಸು ತೃಪ್ತಿ ಇಲ್ಲದಿದ್ದರೆ ಪುನಃ ಹೋಗಿ ಒಂದು ಪಾಪ ನಿವೇದನೆ ಮಾಡಿ, ಬಿಡುಗಡೆ ಆಗುತ್ತೆ. ಯೇಸು ಸೌಖ್ಯ ಪಡಿಸ್ತಾರೆ, ಯೇಸು ಮುಟ್ಟುತ್ತಾರೆ. ಪ್ರಿಯರೇ, ನಿನ್ನ ಕುಟುಂಬಕ್ಕೆ 100%, 101% ನಿನ್ನ ಕುಟುಂಬಕ್ಕೆ ಯೇಸು ನಾಮದಲ್ಲಿ ಸೌಖ್ಯ, ಶಾಂತಿ, ಬಿಡುಗಡೆ ಬೇಕಾದರೆ ಒಂದು ಒಳ್ಳೆ ಪಾಪ ನಿವೇದನೆ ಮಾಡಿ. ಯೇಸುವಿಗೆ ಅಸಾಧ್ಯವಾದುದು ಯಾವುದೂ ಇಲ್ಲ, ಯಾವುದೂ ಇಲ್ಲ. ಮನಸ್ಸು ಬಿಚ್ಚಿ ಒಂದು ಮಗುವಿನ ರೀತಿಯಲ್ಲಿ, ಒಂದು ತಾಯಿ ಬಳಿ ಮಗು ಬಂದ ರೀತಿಯಲ್ಲಿ
ಯೇಸುವೇ ಅಂತ ಹಿಡ್ಕೊಳ್ಳಿ. ನಮ್ಮ ಯಾವ ಡಿಗ್ರಿನೋ, ಯಾವ ಸ್ಟೈಲೋ, ಯಾವ ಕೆಲಸನೋ, ಯಾವ ಡಿಗ್ನಿಟಿಯೋ, ಯಾವ ಮಣ್ಣಂಗಟ್ಟೆನೋ ಈ ಲೋಕದಲ್ಲಿ ಯಾವುದಕ್ಕೂ ನಮಗೆ ಬರಲ್ಲ, ಯಾವುದಕ್ಕೂ ಬರಲ್ಲ. ನಾನು ನನ್ನ ಯೇಸು ಮಾತ್ರ. ಆ ಯೇಸುವನ್ನು ಗಟ್ಟಿಯಾಗಿ ಹಿಡ್ಕೊಂಬಿಡಿ. ಪೂರ್ಣ ಹೃದಯದಿಂದ, ಪಶ್ಚಾತ್ತಾಪದ ಮನಸ್ಸಿನಿಂದ ಯೇಸುವಿನ ಸನ್ನಿಧಿಗೆ ಹೋಗಿ ಒಂದು ಒಳ್ಳೆ ಪಾಪ ನಿವೇದನೆ ಮಾಡಿ. ಪಾಪ ನಿವೇದನೆ ಆದವರು ಕೂಡ ಅವರು ಅಳ್ತಾ ಇದ್ದೀರಾ, ಇವರು ಅಳ್ತಾ ಇದ್ದಾರಾ, ಅವರು ಪ್ರೇಯರ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರಾ, ಇವರು ಪ್ರೇಯರ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರಾ, ಯಾರು ಯಾರನ್ನ ನೋಡೋದು ಬೇಡ. ಯಾವಾಗಲೂ ನಮಗೆ ಇಂಥ ಅವಕಾಶ ಸಿಕ್ಕಲ್ಲ. ಯೇಸುವಿನ ಸನ್ನಿಧಿಯಲ್ಲಿ ಮಾತ್ರ ಕೂರುವ ಅವಕಾಶ. ಮನೆಯಲ್ಲಿ ನಾವು ಪ್ರೇಯರ್ ಮಾಡ್ಬೋದು, ಬೈಬಲ್ ಓದ್ಬೋದು, ಎಲ್ಲ ಮಾಡ್ಬೋದು. ಆದರೆ ಇವತ್ತೊಂದು ಪ್ರಸನ್ನತೆಯಲ್ಲಿ ಇದ್ದೀವಿ. ನಾವು ಯೇಸುವಿನ ಪ್ರಸನ್ನತೆಯಲ್ಲಿ ಇದ್ದೀವಿ. ಅವರ ಆ ತ್ರಾಣವುಳ್ಳ ಹಸ್ತದ ಕೆಳಗೆ ನಮ್ಮನ್ನೇ ತಗ್ಗಿಸಿಕೊಂಡಿದ್ದೀವಿ. ಅವರ ನೆರಳಿನಡಿಯಲ್ಲಿ, ಶಿಲುಬೆಯ ನೆರಳಿನಡಿಯಲ್ಲಿ ನಾವಿದ್ದೀವಿ. ಆ ರಕ್ಷಾ ಕವಚದಲ್ಲಿ ನಾವಿದ್ದೀವಿ. ಮನಸ್ಸು ಬಿಚ್ಚಿ ಮಾತಾಡಿ. ನನ್ನ ನಾಮದಲ್ಲಿ ಏನು ಬೇಕಾದರೂ ಕೊಡ್ತೀನಿ ಅಂತ ಕೇಳಿದ ಯೇಸು, ಏನು ಬೇಕಾದರೂ ಕೊಡಿ ಅಂತ ಹೇಳಿದ ಯೇಸು ನಿಮ್ಮ ಜೊತೆಗಿದ್ದಾರೆ. ಆ ಯೇಸು ನಾಮದಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸಿ ಕೇಳಿ, 100% ಯೇಸು ಕೊಡ್ತಾರೆ. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ. ಇನ್ನು ಎಷ್ಟು ಜನ ಇದ್ದೀರಪ್ಪ ಕುಂಸಾರಕ್ಕೆ? ಹಿಂದ್ಗಡೆ ಕೈ ಎತ್ತಿ. ಓಕೆ. ಮತ್ತು ದೇವರಿಂದ ದೂರವಾದಾಗ ಬಾಳು ಕಹಿಯಾಗತ್ತೆ, ವಿಷವಾಗತ್ತೆ. ಇವತ್ತೊಂದು ಕುಂಸಾರ ಮಾಡಿದ್ವಿ ಸಾಕು ಅಂತಲ್ಲ, ಇನ್ನು ಮುಂದೆ ಈ ಪ್ರಾರ್ಥನಾ ಜೀವನದಲ್ಲಿ ನಾವು ಬೆಳೀಬೇಕು. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ, ಹಲ್ಲೆಲೂಯಾ. 5 ಫಸ್ಟಿಂದ ಹೇಳಿ. 1 2 3 4 5. ಸರಿ, ಬೇಗ ಬೇಗ ಹೇಳಿ. 1 4. ಪಾಪದಿಂದ ಬಂದ ರೋಗಗಳಿಂದ ಬಿಡುಗಡೆ ಕೊಟ್ಟಿದ್ದಕ್ಕಾಗಿ ಸ್ತೋತ್ರ ಯೇಸುವೆ. ನಿಮ್ಮ ನಗಲಿ ನಾ ಬಾಳಲಾರೆ, ನಿಮ್ಮ ನಗಲಿ ನಾ ಬಾಳಲಾರೆ. गीत संको 21, पान संको 272 पेज नंबर कोंगनी सेक्शन अंदर 21. तू कसडून जीव सोना जेसू जेसू मजा जेसू तू कसडून जी ಎಲ್ಲರೂ जेसू मजा जेसू तू कसडून जीव सोना जेसू जेसू मजा जेसू. ಕಂಡ ಕನಸು ಹಾಳಾಯಿತು. ಯೇಸುವಿನಿಂದ ದೂರ ಹೋದಾಗ ನಮ್ಮ ಬಾಳು ഇരുಳಾಯಿತು. ಯೇಸು ಅಂದರು ನಾನೇ ಬೆಳಕು. ನಾವು ಯೇಸುವಿನಿಂದ ದೂರ ಹೋದಾಗ ಕತ್ತಲೆ ಆಗುತ್ತೆ. ಕತ್ತಲೆಯಲ್ಲಿ ಇದ್ದರೆ, ಅಂಧಕಾರ ಶಕ್ತಿಗಳಿಗೆ ಬಂಧನದಲ್ಲಿ ಇದ್ದರೆ ಸಿಂಪಲ್, ಎದ್ದು ಯೇಸು ಹತ್ರ ಬರೋದು. 2 ಕೈಗಳನ್ನು ಮೇಲಕ್ಕೆತ್ತಿ ನನ್ನ ಜೊತೆಗೆ ಹೇಳಿ. ಯೇಸುವೇ, ನೀವು ನುಡಿದಿರಿ ನನ್ನ ಬಳಿಗೆ ಬಂದವರನ್ನು ನಾನೆಂದಿಗೂ ತಳ್ಳಿ ಬಿಡುವುದಿಲ್ಲ. ನನ್ನ ಬಳಿಗೆ ಬಂದವರನ್ನು ಅಲೆರಿ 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 हवे देखले स्वप्न नास झाले जीवन पिड्यार झाले मजे चिंता सगळे नास झाले दूर
ಕೆತ್ತಿ ಹೇಳೋಣ. ಯೇಸುವೇ, ಯೇಸುವೇ, ನಮ್ಮ ಪಾಪಗಳು ಕಡುಗೆಂಪಾಗಿದ್ದರೂ ಹಿಮದಂತೆ ಬಿಳುಪು ಮಾಡಿದ್ದಕ್ಕಾಗಿ ಸ್ತೋತ್ರ. ಯೇಸುವೇ, ನನ್ನ ಪಾಪವನ್ನೆಲ್ಲ ಮರೆತು ಮತ್ತೊಮ್ಮೆ ನಿಮ್ಮ ಮಕ್ಕಳಾಗಿ ನನ್ನನ್ನು ಸೇರಿಸಿಕೊಂಡಿದ್ದಕ್ಕಾಗಿ ಸ್ತೋತ್ರ. ಯೇಸುವೇ, ನನ್ನ ಪಾಪಗಳು ಕ್ಷಮಿಸಲ್ಪಟ್ಟಿದೆ. ಪಾಪದಿಂದ ಬಂದ ಎಲ್ಲ ರೋಗಗಳು ನನ್ನನ್ನು ಬಿಟ್ಟು ಹೋಗಿದೆ. ಪಾಪದ ಶಾಪಗಳು ನನ್ನ ಕುಟುಂಬವನ್ನು, ನನ್ನ ಮಕ್ಕಳನ್ನು, ನನ್ನ ವಂಶವನ್ನು ಬಿಟ್ಟು ಹೋಗಿದೆ. ನಾನು ಬಿಡುಗಡೆ ಹೊಂದಿದ್ದೇನೆ. ಹಾಲೆಲೂಯಾ, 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 ಹಾಲೆಲೂಯಾ. पातियेले सगळे पैसे झाले, एक सुरो हाव झालो. पिडेस जाऊन वळवळताना संसार काळो झालो. पातियेले सगळे पैसे झाले, एक सुरो हाव झालो. पिडेस्त जाऊन वळवळताना संसार काळो झालो. दुःखाने तुझ्या पाया पडलो, म्हाका तुवे मोगान वेंगून धरलोय. दुःखानी तुझ्या पाया पडलो, म्हाका तुवे मोगान वेंगून धरलोय. सुटका म्हाका दिली, जेसू सुटका म्हाका दिली. जेसू मोगान तुझ्या भरले, तुका सांडून सोना जेसू, जेसू मोजा जेसू. तुका सांडून जियेव सोना जेसू, जेसू मोजा जेसू, जेसू मोजा जेसू. तुका सांडून जियेव सोना जेसू, जेसू मोजा जेसू. ಕಣ್ಣುಗಳನ್ನು ಮುಚ್ಚಿ. ಹೌದು ಯೇಸುವೆ, ನಿಮ್ಮನ್ನು ಬಿಟ್ಟು ನಾನು ಬಾಳಲಾರೆನಯ್ಯ. ಈ ದಿನದಿಂದ ಒಂದು ತೀರ್ಮಾನ ತಗೊಳ್ಳುವ ಪ್ರಿಯರೇ. ಯೇಸು ಅವರ ಕರುಣೆಯಿಂದ ಪಾಪ ನಿವೇದನೆ ಅಂತ ಹೇಳುವ ಸಂಸ್ಕಾರವನ್ನು ನಮಗೆ ಕೊಟ್ಟರು. ನಾವು ಪಾಪ ನಿವೇದನೆ ಸಂಸ್ಕಾರದ ಕೊನೆಯಲ್ಲಿ ನಾವೊಂದು ಪ್ರಾರ್ಥನೆ ಹೇಳ್ತೀವಿ. ಇನ್ನು ಮುಂದೆ ಈ ಪಾಪವನ್ನು ಮಾಡುವುದೇ ಇಲ್ಲವೆಂದು ದೃಢ ಪ್ರತಿಜ್ಞೆ ಮಾಡುತ್ತೇನೆ ಸ್ವಾಮಿ. ದೃಢ ಪ್ರತಿಜ್ಞೆ ಮಾಡ್ತೀವಿ, ಮುದ್ರೆ ಒತ್ತಿ ಹೇಳ್ತೀವಿ.
ಒಂದು ಪಾಪ ನಿವೇದನೆ ಆಗಿ ಇನ್ನೊಂದು ಪಾಪ ನಿವೇದನೆಗೆ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಪಾಪ ನಿವೇದನೆಗೆ ನಾವು ಹೋಗುವಾಗ ಆ ಪಾಪಗಳ ಸಂಖ್ಯೆ ಕಡಿಮೆ ಆಗೋದನ್ನು ನಾವು ನೋಡ್ಕೊಳ್ಬೇಕು. ಯೇಸುವೆ, ಪಾಪದಿಂದ ದೂರವಾಗಿ ನಿಮ್ಮ ಜೊತೆ ಹತ್ತಿರವಾಗಿ ಜೀವಿಸಲು ನಿಮ್ಮ ಆತ್ಮರ ಶಕ್ತಿಯನ್ನು ನನಗೆ ಕರುಣಿಸಿರಿ ಸ್ವಾಮಿ. ಪವಿತ್ರಾತ್ಮರೇ ಕರುಣೆ ತೋರಿ ಯೇಸುವೆ ಎಂದು 2 ಕರಗಳನ್ನು ಮೇಲೆ ಕೆತ್ತುತ್ತಾ ಆತ್ಮರ ಶಕ್ತಿಗಾಗಿ ಯೇಸುವನ್ನು ಅಗಲಿ ಬಾಳಲಾರದೆ ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್, ಹಾಲೆಲೂಯ, ಹಾಲೆಲೂಯ. ಆರ್ ಯು ಹ್ಯಾಪಿ? ಸಂತೋಷವಾಗಿದ್ದೀರಾ? ಸಂತೋಷವಾಗಿದ್ದೀರಾ? ಅಯ್ಯೋ, ಅದನ್ನಾದ್ರೂ ನಗುಮುಖದಲ್ಲಿ ಹೇಳಿಪ್ಪ. ಅಕ್ಕಪಕ್ಕದಲ್ಲಿರುವವ್ರನ್ನ ನೋಡಿ ಯೇಸು ನಾಮದಲ್ಲಿ ಸಂತೋಷವಾಗಿರಿ ಅಂತ ಹೇಳಿ, ನಗನಗುತ್ತಾ ಹೇಳಿ. ಅಯ್ಯೋ, ಹೆಣ್ಣು ಕೊಡೋಕ್ಕೆ ನೋಡಕ್ಕೆ ಬರಂಗೆ ನಾಚ್ಕೊಳ್ತೀರಲ್ಲ, ನಾಚ್ಕೊಳ್ಳೋದೆಲ್ಲ ಬೇಡ. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್, ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್, ಹಾಲೆಲೂಯ, ಹಾಲೆಲೂಯ. ನನ್ನ ಹೆಸರು ಮಂಜುಳಾ ಜಾಯ್ ಅಂತ. ನೆನ್ನೆ ಬಂದ ತಕ್ಷಣ ನನ್ನ ನೋಡಿದವರು ತುಂಬ ಮಂದಿ ನೀವು ಹೇಗಿದ್ದೀರಾ ಅಂತ ಯಾರೂ ಕೇಳಲಿಲ್ಲ ನನ್ನ ಹತ್ರ. ನಿಮ್ಮ ಮಗಳು ಹೇಗಿದ್ದಾಳೆ? ಭಾರಿ ಖುಷಿ ಆಯಿತು. ಏಕೆಂದರೆ ನನ್ನ ಮಗಳಿಗಾಗಿ, ಅವಳ ಜೊತೆ ಇರುವವರಿಗಾಗಿ ಇಡೀ ಕರ್ನಾಟಕ ಮಾತ್ರ ಅಲ್ಲ, ಇಡೀ ಪ್ರಪಂಚದಾದ್ಯಂತ ಅನೇಕರು ಸಾವಿರಾರು ಜನ, ಲಕ್ಷಾಂತರ ಮಂದಿ ಫಾದರ್ ಫ್ರಾಂಕ್ಲಿನ್ ಮೆಸೇಜ್ ಹಾಕಿದ್ರು, ಬ್ರದರ್ ಟಿ ಕೆ ಜಾರ್ಜ್ ಮೆಸೇಜ್ ಹಾಕಿದ್ರು. ನಾನು ಕಣ್ಣೀರಲ್ಲಿ ಹೋಗಿ ಫೇಸ್ಬುಕ್ಕಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಹೇಳ್ಕೊಂಡೆ. ಅದೆಲ್ಲ ನೋಡಿದ ಅನೇಕರು ನನ್ನ ಮಗಳಿಗಾಗಿಯೂ ಅವರೆಲ್ಲ ಸ್ನೇಹಿತರಿಗಾಗಿಯೂ ಪ್ರಾರ್ಥಿಸಿದ್ರು. ಅದರ ಫಲ ಅವರೆಲ್ಲ ವಾಪಸ್ ಬಂದರು ಯೇಸುವಿನ ಕರುಣೆಯಿಂದ. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್, ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್, ಹಾಲೆಲೂಯ, ಹಾಲೆಲೂಯ. ಆ ಸಮಯದಲ್ಲಿ ಅವಳು ಅಲ್ಲಿ ಯುದ್ಧ ನಡೀತಾ ಇರುವಾಗ, ಅವಳಲ್ಲಿದ್ದ ಸಮಯದಲ್ಲಿ ನನಗೆ ಬೆಲ್ಗಾಮಿಂದ ಬ್ರದರ್ ವಿಲ್ಸನ್ ಕಾರ್ವಾಲೋ ಅಂತ ಹೇಳುವವರು, ಅವ್ರ ಗಂಡ ಹೆಂಡತಿ ಇಬ್ಬರು ನನಗೆ ಕಾಲ್ ಮಾಡಿದರು. ಕಾಲ್ ಮಾಡಿ, ಸಿಸ್ಟರ್, ನಾನು ನಿಮಗಾಗಿ ಪ್ರೇಯರ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ, ಏನು ಬೇಜಾರಾಗಬೇಡಿ, 100% ನಮ್ಮ ಜೆನ್ನಿಫರ್ ವಾಪಸ್ ಚೆನ್ನಾಗಿ ಬರ್ತಾಳೆ ಅಂತೆಲ್ಲ ಹೇಳಿದರು. ಅದು ತುಂಬ ಮಂದಿ ಹಾಗೆ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ರು. ಅದೇನು ನನಗೇನು ಸಾಂತ್ವನ ಏನು ಇದು ಮಾಡಿಲ್ಲ. ಆದರೆ ಅವರೊಂದು ಮಾತು ಹೇಳಿದರು, ಸಿಸ್ಟರ್, ಯಾಕೆ ಗೊತ್ತಾ ನಮ್ಮ ಜೆನ್ನಿಫರ್ ಅಲ್ಲಿದ್ದಾಳೆ ಅಂತ ನಿಮಗೆ ಗೊತ್ತಾ? ನಾನು ಹೇಳಿದೆ, ಯೇಸು ನನ್ನ ಹತ್ರ ಹೇಳಲಿಲ್ಲ, ಯಾಕೆ ಓದ್ಲು 2ನೇ ಸಲ ಅಂತ ಹೇಳಲಿಲ್ಲ, ಅದು ಯೇಸು ಹೇಳದಿದ್ದು ಯೇಸುವಿನ ತಪ್ಪು ಅಂತ ಹೇಳಿದೆ. ಆಗ ಅವ್ರು ಹೇಳಿದರು, ಇಲ್ಲ ಸಿಸ್ಟರ್, ನಿಮ್ಮ ಮಗಳು ಅಲ್ಲಿರೋದಕ್ಕೆ ಇವತ್ತು ಎಷ್ಟೋ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಸಿಗ್ತಾ ಇದೆ. ಇಲ್ಲಿ ಫಾತಿಮಾ ರಿಟ್ರೀಟ್ ಸೆಂಟ್ರಲ್ಲಿ ಎಷ್ಟೋ ವರ್ಷದಿಂದ, 30 ವರ್ಷದಿಂದ ಏನೋ 24/7 ಆರಾಧನೆ ನಡೀತದೆ ಅಲ್ವಾ, ಅಡೋರೇಷನ್ ನಡೀತದೆ ಅಲ್ಲ ಫಾತಿಮಾ ರಿಟ್ರೀಟ್ ಸೆಂಟ್ರಲ್ಲಿ. ಅಲ್ಲಿ ಅದು ನಡೆಸ್ಕೊಡ್ತಾ ಇರುವ ಬರ್ಡಿ ಆಂಟಿ ಕರೆದು ಹೇಳಿದರು, ಮಂಜು, ಯುಕ್ರೇನ್ ದೇಶಕ್ಕಾಗಿ ನಾವು ಪ್ರೇಯರ್ ಮಾಡ್ತಿದ್ವಿ, ಏನೋ ಈ ಯುದ್ಧ ಎಲ್ಲ ನಡೀತಾ ಇದೆ ಅಂತ ಹೇಳಿ ನಿಜವಾಗಿಯೂ ಪ್ರೇಯರ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ವಿ, ನಮ್ಮ ಆರಾಧನೆಯಲ್ಲಿ ನಾವು ಪ್ರೇಯರ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ವಿ. ಆದರೆ ನಿಮ್ಮ ಮಗಳು ಅಲ್ಲಿ ಇರುವುದ ಕಾರಣ ನಾವು ತುಂಬ ಭಾರದಿಂದ, ತುಂಬ ಉಪವಾಸ ಎಲ್ಲ ಮಾಡಿ ನಾವು ಪ್ರೇಯರ್ ಮಾಡಿದ್ವಿ. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್, ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್, ಹಾಲೆಲೂಯ, ಹಾಲೆಲೂಯ, ಹಾಲೆಲೂಯ. ನಿನ್ನೆ ಕೂಡ ಇಲ್ಲಿ ಬಂದು ತುಂಬ ಜನ ಹೇಳಿದ್ರು, ಸಿಸ್ಟರ್, ನಾವು ಉಪವಾಸ ಮಾಡಿ ನಿಮ್ಮ ಮಗಳಿಗಾಗಿ ಪ್ರೇಯರ್ ಮಾಡಿದೆ. ಹೃದಯದಿಂದ ಇದೀಗ ಚಾನಲಲ್ಲಿ ಕೂಡ ನೋಡ್ತಾ ಇರ್ಬೋದು, ದಿವ್ಯವಾಣಿಯ ಮೂಲಕ ನೋಡುವ ಎಲ್ಲರಿಗೆ ನನ್ನ ಹೃದಯದಿಂದ ನಾನು ನನ್ನ ಕುಟುಂಬ ಯೇಸು ಸ್ಪರ್ಶ ತಂಡದ ಜೊತೆಗೆ ಸೇರಿ ಕೈ ಮುಗಿದು ಥ್ಯಾಂಕ್ಸ್ ಹೇಳ್ತೀನಿ. ನನ್ನ ಮಗಳನ್ನ ಕರ್ಕೊಂಡು ಬಂದಿದ್ದಕ್ಕೆ ಇನ್ನೂ ಭಾರಪಟ್ಟು ಪ್ರಾರ್ಥಿಸುವ ನಿಮ್ಮ ಪ್ರಾರ್ಥನೆಯ ಫಲ ಯೇಸುವಿನ ಕರುಣೆಯಿಂದ ನನ್ನ ಮಗಳು ವಾಪಸ್ ಬಂದಿದ್ದು. ಏಕೆಂದರೆ ಅವಳ ಪಕ್ಕದಲ್ಲೇ ಬಾಂಬಿಂಗ್ ಆದರೂ ಕೂಡ ಎಡದಲ್ಲಿ 1000 ಬಲದಲ್ಲಿ 10,000 ಜನ ಸತ್ತು ಬಿದ್ದರೂ ನಿನಗೇನು ಸಂಭವಿಸೋದಿಲ್ಲ. ಪರಾತ್ಪರ ಪ್ರಭುವಿನ ಮೊರೆ ಹೊಕ್ಕಿರೋನು ಸರ್ವಶಕ್ತನ ಆಶ್ರಯದಲ್ಲಿ ಸುರಕ್ಷಿತನು ಎಂಬ ವಾಗ್ದಾನವನ್ನು ಪ್ರಭು ಯೇಸು ನೆರವೇರಿಸಿ ಯಾವ ಒಂದು ಗೀರು ಕೂಡ ಆಗದೆ, ಯಾವ ರೀತಿ ನಾನು ಯುಕ್ರೇನ್ ದೇಶಕ್ಕೆ ಕಳಿಸಿಕೊಟ್ಟಿದ್ನೋ ಅದೇ ರೀತಿಯಲ್ಲಿ ನನ್ನ ಮಗಳನ್ನ ಕರ್ಕೊಂಡು ಬಂದ ಪ್ರಭು ಯೇಸುವಿನ ಮುದ್ದಾದ ನಾಮಕ್ಕೆ ಹೃದಯದಿಂದ ಥ್ಯಾಂಕ್ಸ್ ಹೇಳ್ತಾ ಪ್ರಾರ್ಥಿಸಿದ ನಿಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ತುಂಬ ಥ್ಯಾಂಕ್ಸ್. ಇನ್ನು ವಾರ್ ಸ್ಟಾಪ್ ಆಗಲಿ, ಇನ್ನು 2 ತಿಂಗಳಿರೋದು ಅವಳ ಎಕ್ಸಾಮಿಗೆ, ಅವಳ ಎಕ್ಸಾಮ್ ಆಗಲಿ. ಇನ್ನು ಅವಳ ಥರನೇ ತುಂಬ ಮಂದಿ ಇದ್ದಾರೆ, ಅವರೆಲ್ಲರ ಎಕ್ಸಾಮ್ ಆಗಲಿ. ಒಂದು ಒಳ್ಳೆ ಡಾಕ್ಟರ್ಸ್ ಆಗಿ ಆ ಎಲ್ಲ ಮಕ್ಕಳು ಬಂದು ಯೇಸು ನಾಮದಲ್ಲಿ ಸೇವೆ ಮಾಡಲಿ ಅಂತ ಹೇಳಿ ಎಲ್ಲರೂ ಪ್ರಾರ್ಥಿಸಿ. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್, ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್, ಹಾಲೆಲೂಯ, ಹಾಲೆಲೂಯ. ನನ್ನ ಹೆಸರು ಮಂಜುಳಾ ಜಾಯ್. ನಾವು ಮಡಿಕೇರಿಯವರು. ಮಡಿಕೇರಿ ಕೇಳಿದ್ದೀರಾ? ಕೊಡಗು ಮಡಿಕೇರಿ ಕೇಳಿದ್ದೀರಾ? ಮಡಿಕೇರಿಯವರು ನಾವು. ನಮ್ಮ ಅಪ್ಪ ಅಮ್ಮನಿಗೆ ನಾವು 3 ಜನ ಮಕ್ಕಳು, ನಾನು, ನಮ್ಮ ಅಕ್ಕ, ನನ್ನ ತಮ್ಮ. ನಮ್ಮ ಅಕ್ಕನಿಗಿಂತ ನಾನು 6-6.5 ವರ್ಷಕ್ಕೆ ಸಣ್ಣದು, ನನಗಿಂತ ನನ್ನ ತಮ್ಮ 7 ವರ್ಷಕ್ಕೆ ಸಣ್ಣವನು. ನಮ್ಮ ಅಕ್ಕ ಹುಟ್ಟಿ ಒಂದು 6-6.5 ವರ್ಷ ಪ್ರಾಯ ಆದಾಗ, ಮತ್ತೆ ನಾನು ಹುಟ್ಟಿದಾಗ
ನಮ್ಮ ಅಮ್ಮನಿಗೆ ಅಷ್ಟು ಇಷ್ಟ ಇರಲಿಲ್ಲ ಅಂತೆ. ಏಕೆ ಅಂತ ಹೇಳಿದರೆ ನಮ್ಮ ಚಿಕ್ಕಮ್ಮ ದೊಡ್ಡಮ್ಮ ಎಲ್ಲ ಹೇಳ್ತಿದ್ರು, ಏನೇ 6 ವರ್ಷ ಆದಮೇಲೆ ಸಹ ಮತ್ತೊಂದು ಹೆಣ್ಣು ಹಾಕಿದೆಯಲ್ಲ, ನಿನಗೆ ನಮ್ಮ ಅಜ್ಜಿಗೆ 10 ಜನ ಹೆಣ್ಣು ಮಕ್ಕಳು. ಹಾಗಾಗಿ ನಮ್ಮ ಚಿಕ್ಕಮ್ಮ ದೊಡ್ಡಮ್ಮ ಎಲ್ಲ ಹೇಳ್ತಿದ್ರಂತೆ, ನಿನಗೂ ಅಮ್ಮನ ಥರನೇ ಸಾಲಾಗಿ ಹೆಣ್ಣು ಮಕ್ಕಳಾಯ ಆಗ್ಬೋದು ಅಂತ ಹೇಳುವಾಗ ನಮ್ಮ ಅಮ್ಮನಿಗೆ ಅಷ್ಟು ಇಷ್ಟ ಇರಲಿಲ್ಲಂತೆ. ಹಾಲು ಕೊಡುವಾಗೆಲ್ಲ ಸ್ವಲ್ಪ ಬೇಸರದಲ್ಲೇ ಕೊಡ್ತಿದ್ರಂತೆ. ಆದರೆ ನಮ್ಮ ಪಪ್ಪ ನನ್ನನ್ನು ತುಂಬ ಪ್ರೀತಿ ಮಾಡ್ತಾಯಿದ್ರು. ನಮ್ಮ ಪಪ್ಪನಿಗೆ ನನ್ನ ಕಂಡ್ರೆ ತುಂಬ ಇಷ್ಟ ಇತ್ತು. ಎಷ್ಟರ ಮಟ್ಟಿಗೆ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ, ನನಗೆ ಬುದ್ಧಿ ಬರುವ ತನಕ ಪಪ್ಪನೇ ಊಟ ಮಾಡಿಸ್ತಾ ಇದ್ದಿದ್ದು, ಪಪ್ಪನೇ ಸ್ನಾನ ಮಾಡಿಸ್ತಾ ಇದ್ದಿದ್ದು, ಪಪ್ಪನೇ ನನ್ನನ್ನು ಮಲಗಿಸ್ತಾ ಇದ್ದಿದ್ದು. ಅಷ್ಟು ನನ್ನನ್ನು ಪ್ರೀತಿ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದ ನಮ್ಮ ಪಪ್ಪ ನನಗೆ ಒಂದು 9-10 ವರ್ಷ ಪ್ರಾಯ ಇರುವಾಗ ತೀರಿ ಹೋಗಿಬಿಟ್ರು. ನಾನು ಸ್ಕೂಲಲ್ಲಿ ಚೆನ್ನಾಗಿ ಓದ್ತಾ ಇದ್ದೆ, ಎಲ್ಲದರಲ್ಲೂ ಫಸ್ಟ್ ಇದ್ದೆ, ಡಾನ್ಸ್, ಹಾಡು ಎಲ್ಲದರಲ್ಲೂ. ಇಲ್ಲಿ ಯಾರಾದರೂ ಟೀಚರ್ಸ್ ಇದ್ದೀರಾ? ಇದ್ರೆ ಕೈ ಮೇಲೆ ಹಾಕಿ. ಇದ್ದೀರಾ ಟೀಚರ್ಸ್? ಅಲ್ಲಿ ಯಾರೋ ಕೈ ಮೇಲೆ ಹಾಕ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಟೀಚರ್ಸ್ ಅಲ್ಲದಿದ್ದರೂ ಎಲ್ಲರಿಗೂ ಗೊತ್ತು, ಟೀಚರ್ಸ್ 2 ಕ್ಯಾಟಗರಿ ಜನರನ್ನ ಯಾವಾಗಲೂ ಸ್ಟೂಡೆಂಟ್ಸನ್ನ ನೆನಪಲ್ಲಿ ಇಟ್ಕೊಳ್ತಾರೆ. ಒಂದು ಚೆನ್ನಾಗಿ ಓದುವವರು, ಇನ್ನೊಂದು ಏನು ಓದದೇ ಇರುವವರು. ಎಷ್ಟು ವರ್ಷ ಆದರೂ ಈ 2 ಕ್ಯಾಟಗರಿ ಮಕ್ಕಳನ್ನ ಟೀಚರ್ಸ್ ಮರೆಯೋದೇ ಇಲ್ಲ. ಹಾಗಾಗಿ ನನ್ನನ್ನು ಕೂಡ ಆಟೋಮೆಟಿಕಲಿ ಟೀಚರ್ಸ್ ತುಂಬ ಪ್ರೀತಿ ಮಾಡ್ತಾಯಿದ್ರು, ಎಲ್ಲದರಲ್ಲೂ ಫಸ್ಟ್ ಇದ್ದ ಕಾರಣ. ಆದರೆ ನಮ್ಮ ಪಪ್ಪ ತೀರಿ ಹೋದ್ಮೇಲೆ ನನ್ನ ಕ್ಯಾರೆಕ್ಟ್ರೆಲ್ಲ ಒಂಥರ ನೆಗೆಟಿವ್ ಆಗಿ ಮಾರ್ಪಟ್ಟು ಬಿಡ್ತು. ಓದೋದಿಲ್ಲ, ಹೋಮ್ವರ್ಕ್ ಮಾಡೋದಿಲ್ಲ. ಯಾವುದಾದ್ರೂ ಅಪ್ಪಂದಿರು ಅವ್ರ ಮಕ್ಕಳನ್ನ ಸ್ಕೂಲಿಗೆ ತಂದು ಬಿಡೋದಾದರೆ ಅವರ ಅಪ್ಪ ಓದ ತಕ್ಷಣ ಆ ಹುಡುಗಿನ ಹಿಡಿದು ಸರಿ ಹೊಡಿತಾ ಇದ್ದೆ. ಬುಕ್ ಅರ್ಧಾಕ್ಬಿಡ್ತಿದ್ದೆ, ಟಿಫನ್ ತೆಗೆದು ಚೆಲ್ಲಿಬಿಡ್ತಿದ್ದೆ. ಮತ್ತು ಟೀಚರ್ಸ್ ಮುತ್ತು ಕೊಡ್ತಾರಾ? ಸರಿ ಬಿಡ್ತಿದ್ರು, ಸಮ ಸಿಗ್ತಿತ್ತು. ಮತ್ತು ಅಮ್ಮನಿಗೆ ಕರೆದು ಹೇಳೋದು, ಆಗಲ್ಲ ಫೋನ್ ಇಲ್ಲ, ಕರೆದು ಹೇಳೋದು. ಅಕ್ಕಪಕ್ಕದಲ್ಲಿ ಟೀಚರ್ಸ್ ಇರ್ತಾರಲ್ಲ, ಅವ್ರ ಹತ್ರ ಎಲ್ಲ ಕ್ಲಾಸ್ ಟೀಚರ್ ಹೇಳಿ ಕಳಿಸಿ ದಿನಾ ಕಂಪ್ಲೇಂಟ್, ನಿಮ್ಮ ಮಗಳು ಹಂಗೆ ಮಾಡ್ತಾಳೆ, ನಿಮ್ಮ ಮಗಳು ಇದು ಮಾಡಿದ್ಲು, ಅವಳನ್ನ ಹೊಡೆದ್ಲು, ಅವಳನ್ನ ಜಿಂಟಿದ್ಲು, ಬುಕ್ ಕರೆದ್ಲು, ಟಿಫನ್ ಚೆಲ್ಲಿದ್ಲು, ದಿನಾ ಲಿಸ್ಟ್ ಇಷ್ಟುದ್ದ ಬಾಯಾಟ ಮಾಡ್ದಂಗೆ ಅಮ್ಮನ ಹತ್ರ ಕಂಪ್ಲೇಂಟ್ ಟೀಚರ್ಸ್ದು. ಅಮ್ಮ ನನ್ನ ಹೊಡಿಯೋಕ್ಕೂ ಆಗೋದಿಲ್ಲ, ಬಿಡೋಕ್ಕೂ ಆಗಲ್ಲ. ಎಷ್ಟು ಹೊಡಿಯೋದು? ನಾನು ಹೀಗೆ ಇದ್ದೆ, ಇಷ್ಟೇ ಇದ್ದೆ, ನರಪೇತ್ರ ನಾರಾಯಣ ಥರ. ಅದಕ್ಕೆ ಹೊಡಿಯೋಂಗಿಲ್ಲ, ಬಿಡೋಂಗಿಲ್ಲ. ಅಮ್ಮ ರಾತ್ರಿಡೀ ಅಳೋದು, ದೇವಾ ಚಿಕ್ಕ ಪ್ರಾಯದಲ್ಲಿ ಗಂಡನ ಕಳ್ಕೊಂಡೆ, ಯಾಕಾದರೂ ಇಂಥ ಗಂಡು ಬೀರಿ ಮಗಳನ್ನ ನನಗೆ ಕೊಟ್ಟೆ ಸ್ವಾಮಿ ಅಂತೇಳಿ ಅಮ್ಮ ದಿನಾ ಅಳೋದು. ನಾನು ನಿಮ್ಮ ಥರ ಹುಟ್ಟಿನಿಂದಲೇ ಕ್ರೈಸ್ತಳಾಗಿರಲಿಲ್ಲ, ನಾನೊಂದು ಅಕ್ರೈಸ್ತ ಕುಟುಂಬದವಳು ಆಗಿದ್ದೆ. ಹಾಗಾಗಿ ಯೇಸುವಿನ ಬಗ್ಗೆ ಆಗಲಿ, ಯೇಸುವಿನ ಪ್ರೀತಿ ಬಗ್ಗೆ ಆಗಲಿ, ಅವರ ಕರುಣೆಯ ಬಗ್ಗೆ ಆಗಲಿ ಏನೂ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಪ್ರಿಯರೇ. ಆದರೆ ನಾನು ಎಂಥ ತುಂಟಿ ಇರಲಿ, ನಾನು ಯಾವುದರಲ್ಲೇ ಹುಟ್ಟಿರಲಿ, ಯೇಸುವಿಗೆ ನನ್ನ ಬಗ್ಗೆ ಒಂದು ಒಳ್ಳೆಯ ಆಲೋಚನೆ, ಪ್ಲಾನ್, ಪದ್ಧತಿ ಇತ್ತು. ಯೆರೆಮೀಯ ಪ್ರವಾದಿ ಗ್ರಂಥ 29ನೇ ಅಧ್ಯಾಯ 11ನೇ ವಾಕ್ಯ ಹೇಳುತ್ತೆ, ನಿನ್ನ ಬಗ್ಗೆ ನನಗೆ ಒಂದು ಒಳ್ಳೆಯ ಆಲೋಚನೆ ಇದೆ, ಪ್ಲಾನ್ ಇದೆ, ಪದ್ಧತಿ ಇದೆ. ಅದು ನಿನ್ನ ಒಳಿತಿಗಾಗಿ ಮಾತ್ರ, ನಿನ್ನ ವಿನಾಶಕ್ಕಾಗಿ ಅಲ್ಲ. ನನ್ನ ಜೀವನದಲ್ಲಿ ಒಂದು ಒಳ್ಳೆ ಪ್ಲಾನ್, ಪದ್ಧತಿ ಇದ್ದ ನನ್ನ ಪ್ರಭು ಯೇಸು ನನ್ನ ಜೀವನದಲ್ಲಿ ಕಾರ್ಯ ಮಾಡೋಕ್ಕೆ ಶುರು ಮಾಡಿದರು. ಒಂದು ದಿನ ನಮ್ಮ ಪಕ್ಕದ ಮನೆಯಿಂದ ಒಬ್ಬರು ಬೇಬಿ ಅಕ್ಕ ಅಂತ ಹೇಳಿ ಮನೆಗೆ ಬಂದು ಹೇಳಿದರು. ಅವರಿಗೆ ಕೂಡ ಹಸ್ಬೆಂಡ್ ಇರಲಿಲ್ಲ. ನನಗಿಂತ ಸಣ್ಣ ಒಂದು ಮಗಳಿದ್ಲು ಸುನೀತಾ ಅಂತ, ಈಗ ಅವಳು ಕೊಡಗಿನಲ್ಲಿ ಟೀಚರ್. ಅವಳ ಹತ್ರ ಹೇಳಿದರು, ನಮ್ಮ ಮನೆಗೆ ಬಂದು ಬೇಬಿ ಅಕ್ಕ ಹೇಳಿದರು, ನಮ್ಮ ಮಗಳನ್ನ ನಾನು ವರ್ಸಲಿನ್ ಸಿಸ್ಟರ್ಸ್ ಆಫ್ ಸೋಮಸ್ಕಾ ಅಂತ ಹೇಳುವ ಕಾನ್ವೆಂಟಿಗೆ ವೀರಾಜಪೇಟೆ ಪಕ್ಕದಲ್ಲಿ ಕೆದಮಲೂರು ಅಂತಿದೆ, ಅಲ್ಲಿ ಸೇರಿಸ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ನಿಮಗೆ ಇಷ್ಟ ಇದ್ದರೆ ನಿಮ್ಮ ಮಗಳು ಮಂಜುನ ಕೂಡ ಅಲ್ಲಿ ಸೇರಿಸ್ಬೋದು. ನಮ್ಮ ಅಮ್ಮನಿಗೆ ಖುಷಿ ಆಯಿತು. ನಾನು ಈಗಲೂ ಕೇಳ್ತೀನಿ, ಆ ದಿನ ಬೇಬಿ ಅಕ್ಕ ಹೇಳಿದ ದಿನ ನಿಮ್ಮ ಹೃದಯದಲ್ಲಿ 1000 ಇದು ಲಡ್ಡು ಒಟ್ಟಿಗೆ ಹೊಡೆದ ಅನುಭವ ಆಗಿರ್ಬೇಕಲ್ವಮ್ಮ ಅಂತ ಕೇಳ್ತಾ ಇರ್ತೀನಿ ನಾನು ತಮಾಷೆಗೆ. ಅಂದರೆ ಎಲ್ಲಾದರೂ ಒಂದು ಕಡೆ ನನ್ನ ಮಗಳು ಕಲಿಯದಿದ್ರೂ ಪರವಾಗಿಲ್ಲ, ಒಳ್ಳೆ ಬುದ್ಧಿ ಕಲ್ತರೆ ಸಾಕು ಅಂತ ಹೇಳಿ ನಮ್ಮ ಅಮ್ಮ ಕರ್ಕೊಂಡೋಗಿ ನನ್ನನ್ನು ಕಾನ್ವೆಂಟಿಗೆ ಓದಿಸ್ಲಿಕ್ಕೆ ಸೇರಿಸಿದ್ರು. ಒಂದಿನ ನಾನಲ್ಲಿ ಚೆನ್ನಾಗಿ ಓದ್ತಾ ಇದ್ದೆ. ಒಂದಿನ ರಜೆಗೆ ಅಂತೇಳಿ ನಮ್ಮ ಮನೆಗೆ ಬಂದೆ. ಮನೆಗೆ ಬಂದು ನನ್ನ ಅಕ್ಕನ ಮನೆಗೆ ಹೋದೆ ಪ್ರಿಯರೇ. ನಮ್ಮ ಅಕ್ಕನ ಸಣ್ಣ ಪ್ರಾಯದಲ್ಲೇ ಮದುವೆ ಮಾಡಿಸಿದ್ರು. 15 ವರ್ಷ ಪ್ರಾಯದಲ್ಲೇ ಅಕ್ರೈಸ್ತರು ಒಂದು 30-35 ವರ್ಷದ ಹಿಂದೆ ಬಾಲ್ಯ ವಿವಾಹ ಥರ ಮದುವೆ ಮಾಡಿಸಿ ಬಿಡ್ತಿದ್ರು. ಹಾಗೆ ಹೆಣ್ಣು ಮಕ್ಕಳನ್ನೆಲ್ಲ ಆ ಕಾಲದಲ್ಲಿ ಮಲಯಾಳಿಸ್ ಬೇಗನೆ ಮದುವೆ ಮಾಡಿಸ್ತಿದ್ರು. ಅಕ್ಕನಿಗೆ ಕೂಡ ಪಪ್ಪ ಇರುವಾಗಲೇ ಮದುವೆ ಆಗಿತ್ತು 15 ವರ್ಷದಲ್ಲೇ. ನನ್ನ ಅಕ್ಕನ ಮನೆಗೆ ಹೋದಾಗ ಅಕ್ಕ ಅಳ್ತಾ ಇದ್ಲು. ನಾನು ಕೇಳಿದ, ಅಕ್ಕ ಯಾಕೆ ಅಳ್ತಾ ಇದೆಯಾ? ಅವಳು ಹೇಳಿದ್ಲು, ನನಗೆ ಮಕ್ಕಳಿಲ್ಲ ಅಂಥೇಳಿ ತುಂಬ ಕಷ್ಟ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ಮದುವೆ ಆಗಿ 4-5 ವರ್ಷ ಆಯಿತು. ನೀನು ಕಾನ್ವೆಂಟಲ್ಲಿ ಇದೆಯಲ್ಲ, ನನಗಾಗಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸು, ನನಗೊಂದು ಮಗು ಆಗಲಿ ಅಂತೇಳಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸು. ನಾನು ವಾಪಸ್ ಕಾನ್ವೆಂಟಿಗೆ ಬಂದೆ ರಜೆ ಮುಗಿಸಿ. ನಾನು ಯಾವಾಗಲೂ ಅಳ್ತಾ ಇದ್ದೆ ನಮ್ಮ ಅಕ್ಕನ ನೆನೆಸ್ಕೊಂಡು. ಅದನ್ನು ನೋಡಿದ ನಮ್ಮ ವಾರ್ಡನ್ ಸಿಸ್ಟರ್ ಅನ್ನಮ್ಮ ಅಂತ ಹೇಳಿ ಅವರು ನನ್ನ ಕರೆದು ಕೇಳಿದರು, ಮಂಜು ಏನಾಯಿತು ನಿನಗೆ, ಯಾಕೆ ಅಳ್ತಾ ಇದೆಯಾ, ಮೈ ಹುಷಾರಿಲ್ವಾ? ನಾನು ಹೇಳಿದೆ, ಇಲ್ಲ ಸಿಸ್ಟರ್, ನಮ್ಮ ಅಕ್ಕನಿಗೆ ಮಕ್ಕಳಿಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳಿ ನಮ್ಮ ಅಕ್ಕ ತುಂಬ ಅಳ್ತಾ ಇದ್ಲು, ನನಗೆ ತುಂಬ ನೋವಾಯಿತು, ಅದಕ್ಕೆ ನನಗೆ ಖುಷಿಯಿಂದ ಮಕ್ಕಳ ಜೊತೆ ಆಟ ಆಡೋಕ್ಕಾಗ್ತಾ ಇಲ್ಲ. ಆಗ ಸಿಸ್ಟರ್ ಹೇಳಿದರು, ಮಂಜು ನೀನು ದಿನ ಬಲಿಪೂಜೆಗೆ ಹೋಗ್ತೀಯಲ್ಲ, ಅಲ್ಲಿ ಗುರುಗಳು ಪರಮಪ್ರಸಾದವನ್ನು ಮೇಲೆ ಕೆತ್ತುವಾಗ
ಅದು ಬರೀ ಒಂದು ರೊಟ್ಟಿ ಅಲ್ಲ, ಯೇಸು ಸ್ವಾಮಿ. ಆ ಯೇಸುವನ್ನು ನೋಡಿ ನೀನು ಕೇಳು, ಯೇಸುವೆ ನನ್ನ ಅಕ್ಕನಿಗೆ ಒಂದು ಮಗು ಕೊಡು ಅಂತ ಕೇಳು. ಏಕೆಂದರೆ ಬೈಬಲ್ ಸುವಾರ್ತೆಯನ್ನು ಹೇಳುತ್ತೆ ಮಂಜು, ಯೋಹಾನ ಶುಭ ಸಂದೇಶ 14ನೇ ಅಧ್ಯಾಯ 14ನೇ ವಾಕ್ಯದಲ್ಲಿ, ನನ್ನ ನಾಮದಲ್ಲಿ ನಿನಗೆ ಏನು ಬೇಕಾದರೂ ಕೇಳು, ನಿನಗೆ ಕೊಟ್ಟೇ ಕೊಡ್ತೀನಿ ಅಂತ ಯೇಸು ಹೇಳಿದ್ದಾರೆ. ಯೇಸು ಸುಳ್ಳು ಹೇಳುವ ದೇವರಲ್ಲ, ಯೇಸು ಕೊಡುವ ದೇವರು. ನೀನು ಆ ಪರಮಪ್ರಸಾದದಲ್ಲಿರುವ ಯೇಸುವನ್ನು ನೋಡಿ ನೀನು ಕೇಳು, ಯೇಸುವೆ ನನ್ನ ಅಕ್ಕನಿಗೊಂದು ಮಗು ಕೊಡು ಅಂತ ಕೇಳು. ಖಂಡಿತವಾಗಿಯೂ ಯೇಸು ನಿನ್ನ ಅಕ್ಕನಿಗೊಂದು ಮಗು ಕೊಡ್ತಾರೆ. ಪ್ರಿಯರೇ, ಒಂದು ಅಕ್ರೈಸ್ತ ಕುಟುಂಬದಲ್ಲಿ ಹುಟ್ಟಿದ ನನಗೆ ಬಲಿಪೂಜೆಯ ಮಹತ್ವ ಆಗಲಿ, ಜಪಸರದ ಮಹಿಮೆ ಆಗಲಿ ಏನೂ ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ಕಾನ್ವೆಂಟಲ್ಲಿ ಎಲ್ಲರೂ ಹೋಗ್ತಿದ್ರು, ನಾನು ಹೋಗ್ತಿದ್ದೆ. ಎಲ್ಲರೂ ಮೊಣಕಾಲು ಊರುವಾಗ ಮೊಣಕಾಲು ಊರ್ತಿದ್ದೆ, ಎದ್ದು ನಿಲ್ಲುವಾಗ ಎದ್ದು ನಿಲ್ತಿದ್ದೆ. ಆದರೆ ಅವತ್ತಿನಿಂದ ನಮ್ಮ ಅಕ್ಕನ ಮೇಲಿನ ಪ್ರೀತಿಯಿಂದ, ಯೇಸುವೆ ನನ್ನ ಅಕ್ಕನಿಗೊಂದು ಮಗು ಕೊಡು ಸ್ವಾಮಿ, ಯೇಸುವೆ ನನ್ನ ಅಕ್ಕನಿಗೊಂದು ಮಗು ಕೊಡು ಸ್ವಾಮಿ ಅಂತ ಹೇಳಿ ಮಂತ್ರ ಹೇಳುವ ರೀತಿಯಲ್ಲಿ ನಾನು ಕೇಳೋಕ್ಕೆ ಶುರು ಮಾಡಿದೆ. ನೀವು ನಂಬ್ತಿರೋ ಬಿಡ್ತಿರೋ ನನಗೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ಆ ವರ್ಷ ನಾನು ಎಕ್ಸಾಮ್ ಮುಗಿಸಿ ಮನೆಗೆ ಬರಲಿಕ್ಕೆ 13 ದಿನ ಇದೆ ಅಂತ ಹೇಳುವಾಗ ನನ್ನನ್ನು ಕಾನ್ವೆಂಟಿಗೆ ಸೇರಿಸಲಿಕ್ಕೆ ಸಹಾಯ ಮಾಡಿದ ಬೇಬಿ ಅಕ್ಕ ಬಂದು ಹೇಳಿದರು, ಮಂಜು ನಿನ್ನ ಅಕ್ಕನಿಗೆ ಒಂದು ಹೆಣ್ಣು ಮಗು ಆಗಿದೆ. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್, ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್. ಹೇಗಿದ್ರು ತಟ್ತೀರ, ಜೋರಾಗಿ ತಟ್ಟಿ, ಯೇಸುವಿಗೆ ಮಹಿಮೆ ಆಗುತ್ತೆ. ಅದರಲ್ಲೂ ಜಿಪ್ಪುಣತನ ಬೇಕಾ ಬೇಡುವ ಅಂತ. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್, ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್. ಹಾಲೆಲೂಯ, ಹಾಲೆಲೂಯ, ಹಾಲೆಲೂಯ. ಪ್ರಿಯರೇ, ಅಷ್ಟು ತನಕ ನಾನು ಹಗಲೆಲ್ಲ ಸಣ್ಣ ಹುಡುಗಿ, ನಾನು 6ನೇ ಕ್ಲಾಸ್ ಓದ್ತಾ ಇದ್ದೆ. ಅಷ್ಟು ತನಕ ಹಗಲೆಲ್ಲ ಮಕ್ಕಳ ಜೊತೆ ಸೇರಿ, ಫ್ರೆಂಡ್ಸ್ ಜೊತೆ ಸೇರಿ ಆಟ ಆಡ್ತಾ ಇದ್ರು. ರಾತ್ರಿ ನಮ್ಮ ಪಪ್ಪನ ನೆನೆಸಿ ನಾನು ತುಂಬ ಅಳ್ತಾ ಇದ್ದೆ. ನಾನು ಒಂದಿನ ಅಮ್ಮನ ಹತ್ರ ಕೇಳಿದೆ, ಅಮ್ಮ ಪಪ್ಪ ಎಲ್ಲೋಗಿದ್ದಾರೆ? ಅಮ್ಮ ಹೇಳಿದ್ರು, ಪಪ್ಪ ದೇವರ ಹತ್ರ ಹೋಗಿದ್ದಾರೆ. ಆಗ ನಾನು ದೇವರ ಹತ್ರ ಹೇಳ್ತಿದ್ದೆ, ದೇವರೇ ಹಗಲೆಲ್ಲ ನಮ್ಮ ಪಪ್ಪನ ನಿನ್ನ ಹತ್ರ ಇಟ್ಕೋ, ರಾತ್ರಿ ಮಾತ್ರ ಕಳಿಸ್ಕೊಡು, ನನ್ನನ್ನು ತಟ್ಟಿ ನಿದ್ದೆ ಮಾಡಿಸಿದ ಮೇಲೆ ನಮ್ಮ ಪಪ್ಪನ ವಾಪಸ್ ಕರ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ಬಿಡು ಅಂತ. ಅಂದರೆ ಅಷ್ಟು ಇನ್ನೋಸೆನ್ಸಲ್ಲಿ ನಾನು ಕೇಳ್ತಾ ಇದ್ದಿದ್ದು. ಆದರೆ ಆವತ್ತು ನನಗೆ ಗೊತ್ತಾಯಿತು ಪ್ರಿಯರೇ, ಈ ಲೋಕದಲ್ಲಿರುವ ಎಲ್ಲರೂ ಮನುಷ್ಯರು ಒಂದಿನ ದೇವರ ಹತ್ರ ಹೋಗ್ಬಿಡ್ತಾರೆ. ಪರಮಪ್ರಸಾದದಲ್ಲಿರುವ ಯೇಸು ಮಾತ್ರ ಶಾಶ್ವತವಾಗಿರ್ತಾರೆ. ಆ ಯೇಸು ಹತ್ರ ನಾನು ಏನು ಕೇಳಿದರೂ ನನಗೆ ಸಿಗ್ತದೆ ಅಂತ ಹೇಳಿ ನಾನು ಸಿಸ್ಟರ್ಸ್ ಹತ್ರ ಎಲ್ಲ ಹೋಗಿ ಹೇಳಿದೆ, ನನಗೆ ಬ್ಯಾಪ್ಟಿಸಮ್ ಕೊಡಿ, ನನಗೆ ಪರಮಪ್ರಸಾದ ಸ್ವೀಕರಿಸಬೇಕು. ಅವರೆಲ್ಲ ನನ್ನನ್ನು ತಮಾಷೆ ಮಾಡುವ ರೀತಿಯಲ್ಲಿ, ಇನ್ನೂ 6ನೇ ಕ್ಲಾಸ್ 7ನೇ ಕ್ಲಾಸ್ ಓದ್ತಾ ಇದೆಯಾ, ಈಗಲೇ ಹಂಗೆಲ್ಲ ಕೊಡೋಕ್ಕಾಗಲ್ಲ, ದೊಡ್ಡ ಹುಡುಗಿ ಆದಮೇಲೆ ಒಂದು ಕ್ರೈಸ್ತ ಹುಡುಗನ ಮದುವೆ ಆಗೋದಾದರೆ ಆಗ ನೋಡೋಣ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರು. ಆ ಪರಮಪ್ರಸಾದ ಸ್ವೀಕರಿಸಲಿಕ್ಕೆ ಎಷ್ಟು ದಾಹ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ, ಹಾಸ್ಟೆಲಲ್ಲಿ ಪರಮಪ್ರಸಾದ ಸ್ವೀಕರಿಸಿ ನನ್ನ ಪಕ್ಕ ನನ್ನ ಫ್ರೆಂಡ್ಸ್ ಬಂದು ಹಿಂಗೆ ನಿಂತಿರ್ತಾರಲ್ವ, ಅವ್ರನ್ನ ಹೋಗಿ ಟಚ್ ಮಾಡ್ಕೊಂಡು ನಿಂತ್ಕೊಳ್ಳೋದು ನಾನು. ಅವರು ಸ್ವೀಕರಿಸಿದ ಆ ಪರಮಪ್ರಸಾದದ ಶಕ್ತಿ ನನಗೂ ಬರಲಿ ಅಂತೇಳಿ. ಅವರು ನಂದೇ ಏಜ್, ಹೋಗಿ ಆ ಕಡೆ ಹೋಗಿ ಆ ಕಡೆ ಅಂತ ದೂಡ್ತಾ ಇದ್ರೆ, ನಿನ್ನ ಮುಟ್ತಾ ಇಲ್ಲ, ಯೇಸು ಸ್ವಾಮಿಯನ್ನು ಮುಟ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೆ. ಇದು 2-3 ವರ್ಷ ನಡೀತು. 10th ಎಕ್ಸಾಮ್ ಆಯಿತು. ಒಂದಿನ ನಮ್ಮ ಸುಪೀರಿಯರ್ ಇದನ್ನು ನೋಡಿಬಿಟ್ರು. ತುಂಬ ಸ್ಟ್ರಿಕ್ಟ್ ಅವರು, ಸಿಸ್ಟರ್ ಮೋನಿ ಅಂತೇಳಿ, ಈಗ ಮೈಸೂರಲ್ಲಿದ್ದಾರೆ. ಅವ್ರು ನನ್ನನ್ನು ಪೂಜೆ ಆದ ತಕ್ಷಣ ಕರೆದು ಸರಿ ಬೈದರು, ನೀನು ಏನದು ಚರ್ಚಲ್ಲಿ ಡ್ಯಾನ್ಸ್ ಮಾಡ್ತಾ ಇರೋದು, ಬೇರೆಯವ್ರನ್ನ ತಳ್ಳೋದು ದೂಡೋದು, ನಿನಗೆ ಭಯಭಕ್ತಿ ಅಂತ ಹೇಳೋದೇ ಇಲ್ಲ, ನಾಳೆಯಿಂದ ನೀನು ಚರ್ಚ್ ಕಡೆಗೇ ಬರಬೇಡ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರು. ನನಗೆ ದುಃಖ ತಡೆಯೋಕ್ಕಾಗಿಲ್ಲ. ನಾನು ಆ ಜೋರಾಗಿ ಹತ್ತುಕೊಂಡು ಸಿಸ್ಟರ್ ಹತ್ರ ಹೇಳಿದೆ, ಸಿಸ್ಟರ್ ನಾನು ತುಂಬ ಸಮಯದಿಂದ ನಿಮ್ಮ ಹತ್ರ ಬ್ಯಾಪ್ಟಿಸಮ್ ಕೇಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ, ಪರಮಪ್ರಸಾದ ಸ್ವೀಕರಿಸಬೇಕು ಅಂತೇಳಿ, ಆದರೆ ನೀವು ನನಗೆ ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ ಸಿಸ್ಟರ್. ಅದಕ್ಕೆ ಪರಮಪ್ರಸಾದ ಸ್ವೀಕರಿಸಿದವ್ರನ್ನ ಟಚ್ ಮಾಡಿದರೆ ಆ ಯೇಸುವಿನ ಶಕ್ತಿ ನನಗೂ ಬರ್ತದೆ ಅಂತೇಳಿ ಟಚ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ಅಷ್ಟೇ. ಸಿಸ್ಟರ್ದು ಕಣ್ಣೆಲ್ಲ ತುಂಬಿ ಬಂತು. ಸಿಸ್ಟರ್ ಹೇಳಿದರು, ಮಂಜು ನಿಮ್ಮ ಅಮ್ಮ ಒಪ್ಪದಾದರೆ ನಾನು ನಿಮಗೆ ಕೊಡ್ತೀನಿ ಅಂದರು. ನಾನು ಇರುವ ಜಾಗದಿಂದ ಕೆದಮಳೂರಿಂದ ಕೊಡಗಿನ ಸಿದ್ದಾಪುರದಲ್ಲಿ ಆಗ ಇದ್ದಿದ್ದು ನಾವು. ಅಲ್ಲಿಗೆ ಹೋಗಬೇಕಾದ್ರೆ ಬಸ್ಸಲ್ಲಿ ಹೋಗೋದಾದರೆ 45 ಮಿನಿಟ್ಸ್. ಸಿಸ್ಟೇ ಬಸ್ ಫೇರ್ ಕೊಟ್ಟರು. ನಾನು ಹೋಗಿ ಅಮ್ಮನ ಹತ್ರ ಕೇಳಿದಾಗ ಅಮ್ಮ ಹೇಳಿದ್ರು, ದೊಡ್ಡ ಲಿಸ್ಟ್ ಕೊಟ್ಟರು. ಅಮ್ಮ, ಚಿಕ್ಕಪ್ಪ, ದೊಡ್ಡಪ್ಪ, ಬಾವ, ಮಾವ ಎಲ್ಲ ಒಪ್ಪದಾದರೆ ನಂದೇನು ಅಭ್ಯಂತರ ಇಲ್ಲ, ಏಕೆಂದರೆ ಪಪ್ಪ ಇಲ್ಲದೆ ನಿಮ್ಮನ್ನೆಲ್ಲ ಸಾಕ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರು. ಎಲ್ಲರ ಹತ್ರ ಹೋಗಿ ಕೇಳಿದೆ. ಎಲ್ಲರಿಗೆ ನನ್ನ ಕಂಡ್ರೆ ತುಂಬ ಇಷ್ಟ ಆಯಿತು, ನಾನು ಚೆನ್ನಾಗಿ ಓದ್ತೀನಿ ಅಂತೇಳಿ. ಎಲ್ಲರೂ ಹೇಳಿದ್ರೆ, ಏನಾದರೂ ಆಗೋ ಹೊತ್ತಲಾಗಿ ಬೇಗ ಬಾ, SSLC ಕಳೀತು, 15 ವರ್ಷ ಕಳೀಲಿಕ್ಕಾಯಿತು, ಹಿಡಿದು ಮದುವೆ ಮಾಡಿಸ್ಬೇಕು ಅಂದರು. ನಾನು ಅಮ್ಮನ ಹತ್ರ ಬಂದು ಹೇಳಿದೆ, ಅಮ್ಮ ಎಲ್ಲರೂ ಒಪ್ಕೊಂಡ್ಬಿಟ್ಟಿದ್ದಾರೆ, ಬಂದು ಸೈನ್ ಮಾಡಿ. ಈಗಿನ ಥರ ಮೊಬೈಲೆಲ್ಲ ಇಲ್ಲ, ಹೌದಾ ಒಪ್ಕೊಂಡಿದ್ದೀರಾ, ಹೋಗಿ ಸೈನ್ ಮಾಡಲ ಅಂತ ಕೇಳೋಕ್ಕೆ ಅದು ನನ್ನದೊಂದು ಅಡ್ವಾಂಟೇಜ್. ಅಮ್ಮ ಬಂದು ಸೈನ್ ಮಾಡಿದರು. 1993 ಮೇ 2ನೇ ತಾರೀಕು ಪ್ರಭು ಯೇಸು ನನಗೆ ಜ್ಞಾನಸ್ನಾನವೆಂಬ ದಿವ್ಯ ಸಂಸ್ಕಾರ ಕೊಟ್ಟು ಸಭೆಯ ಒಂದು ಅಂಗವನ್ನಾಗಿ ಮಾರ್ಪಡಿಸಿದರು. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್, ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್, ಹಾಲೆಲೂಯ, ಹಾಲೆಲೂಯ. ಪ್ರಿಯರೇ, ನನ್ನ ಜೀವನದಲ್ಲಿ ಪ್ರಭು ಯೇಸು ಒಂದೊಂದು ಕ್ಷಣನೂ ನನ್ನ ಕುಟುಂಬದಲ್ಲಿ, ನಮ್ಮ ಜೀವನದಲ್ಲಿ ಪ್ರಭು ಯೇಸು, ಮಂಜುಳಾ ಜಾಯ್ ಇವತ್ತು ಈ ಪವಿತ್ರ ಬಲಿಪೀಠದ ಮೇಲೆ ನಿಂತಿದ್ದೀನಿ ಅಂದರೆ ಅದು ಅವರ ಕರುಣೆ, ಅವರ ಅದ್ಭುತ, ಅವರ ಅತಿಶಯ, ಅವರ ಕೃಪೆಯಿಂದ ಮಾತ್ರನೇ. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್, ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್, ಹಾಲೆಲೂಯ, ಹಾಲೆಲೂಯ. ನಾನು ಹುಟ್ಟಿ 1.5 ವರ್ಷ ಪ್ರಾಯ ಇರುವಾಗ ನನ್ನ ತಲೆಯಿಂದ ಕಾಲು ತನಕ ದಪ್ಪ ದಪ್ಪ ಗುಳ್ಳೆಯಾಗಿ ಅದು ಕಿವು ತುಂಬಿ ವಾಸನೆ ಬರ್ತಿತ್ತಂತೆ.
ಬಟ್ಟೆ ಹಾಕ್ಲಿಕ್ಕೆ ಆಗದೆ ನಮ್ಮ ಅಪ್ಪ ಅಮ್ಮ ನನ್ನನ್ನು ಬಾಳೆ ಎಲೆಯಲ್ಲಿ ಸುತ್ತಿ ಅದರ ಮೇಲೆ ಬಟ್ಟೆ ಸುತ್ತಿ ಒಂದು ಹಾಸ್ಪಿಟಲಿಗೆ ಮಡಿಕೇರಿಯಲ್ಲಿ ಬೋಪಯ್ಯ ಡಾಕ್ಟ್ರ್ ಅಂತಿದ್ರು, ಈಗ ಅವರ ಮಗ ಇದ್ದಾರೆ ರಮೇಶ್ ಬೋಪಯ್ಯ ಅಂತ. ಆ ಬೋಪಯ್ಯ ಡಾಕ್ಟ್ರ್ ಹತ್ರ ಕರ್ಕೊಂಡೋದಾಗ ಡಾಕ್ಟ್ರು ಹೇಳಿದ್ರಂತೆ, ಆಲ್ಮೋಸ್ಟ್ ಜೀವ ಹೋಗ್ಬಿಟ್ಟಿದೆ, ಇನ್ನೊಂದು 10 ನಿಮಿಷದಲ್ಲಿ ಹಾರ್ಟ್ ಬೀಟ್ ಕೂಡ ನಿಂತೋಗ್ಬಿಡುತ್ತೆ, ಬೇಗ ಮನೆಗೆ ಕರ್ಕೊಂಡೋಗಿ ಅಟ್ಲೀಸ್ಟ್ ಮನೆಯಲ್ಲಿ ಜೀವ ಹೋಗ್ಲಿ ಮಗುದು ಅಂತ ಹೇಳಿದ್ರಂತೆ. ನಮ್ಮ ಅಮ್ಮ ಹತ್ಕೊಂಡು ಹಾಲು ಹಿಂಡಿ ಬಾಯಿಗೆ ಹಾಕ್ತಿದ್ರಂತೆ, ನನ್ನ ಮಗು ಈಗ ಸತ್ತೋಗುತ್ತೆ ಅಂತ. 47 ವರ್ಷ ಪ್ರಾಯ ಆಯಿತು, ಇನ್ನೂ ಗುಂಡುಕಲ್ ಥರ ಇದ್ದೀನಿ. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್, ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್, ಹಾಲೆಲೂಯ, ಹಾಲೆಲೂಯ. ನಾನು 6ನೇ ಕ್ಲಾಸ್ ಓದ್ತಾ ಇರುವಾಗ ನನ್ನ ಈ ಬಲದ ಕಾಲು ಪೋಲಿಯೋ ಆಗಿ ಹೀಗೆ ತಿರುಗಿ ಹೋಗಿತ್ತು. ಈಗಲೂ ಪೋಲಿಯೋ ಆಗಿದ ಮೇಲೆ ಮೆಡಿಸಿನ್ ಇಲ್ಲ, ಬರುವ ಮೊದಲು ಅದಕ್ಕೆ ಡ್ರಾಪ್ಸ್ ಕೊಡ್ತಾರೆ, ಮೆಡಿಸಿನ್ ಕೊಡ್ತಾರೆ. ನಮ್ಮ ಅಮ್ಮ ನನ್ನನ್ನು ಎಲ್ಲ ಕಡೆಗೆ ತೋರಿಸಿದ್ರು, ಎಲ್ಲ ಡಾಕ್ಟರ್ಸ್ ಹೇಳಿದರು ಇದೊಂದು ಪೋಲಿಯೋ ರೋಗ, ಇದಕ್ಕೆ ವಾಸಿ ಮಾಡೋಕ್ಕಾಗಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳಿದರು. ಯಾರೋ ಹೇಳಿದ್ರು ಕೇರಳದಲ್ಲಿ ಪಿನರಾಯಿ ಅಂತ ಹೇಳುವ ಒಂದು ಜಾಗದಲ್ಲಿ ಒಬ್ಬರು ನಾಟಿ ಔಷಧಿ ಕೊಡ್ತಾರೆ, ಅಲ್ಲಿಗೆ ಕರ್ಕೊಂಡೋಗಿ. ನಮ್ಮಮ್ಮ ಪಾಪ ನನ್ನನ್ನು ಎತ್ಕೊಂಡು ಹೋದ್ರು. ಆ ವೈದ್ಯರು ನನ್ನ ನೋಡ್ಬಿಟ್ಟು ಹೇಳಿದರು, ಈ ನನ್ನ ಔಷಧಿ ಏನು ಈ ಸೊಟ್ಟಗಾದ ಕಾಲನೇನು ನೆಟ್ಟಗೆ ಮಾಡಲ್ಲ, ಆದರೆ ಅಟ್ಲೀಸ್ಟ್ ಕುಂಟುಕೊಂಡಾದರೂ ನಡೆಯುವಷ್ಟು ಈ ಹುಡುಗಿದು ಕಾಲನ್ನು ನಾ ಮಾರ್ಪಡಿಸಿ ಕೊಡ್ತೀನಿ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರು. ಅವರು ಕುಡಿಲಿಕ್ಕೆ ಕಷಾಯ ಕೊಟ್ಟು ಮಸಾಜ್ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಒಂದು ಆಯಿಲ್ ಕೊಟ್ಟರು. ನಮ್ಮ ಅಮ್ಮನ ಫ್ರೆಂಡ್ಸ್ ಎಲ್ಲ ಕ್ರಿಶ್ಚಿಯನ್ಸ್. ನಮ್ಮ ಅಮ್ಮನಿಗೆ ಯೇಸು ಅಂದರೆ ತುಂಬ ಇಷ್ಟ. ನಮ್ಮಮ್ಮ ಯೇಸುವೆ ಯೇಸುವೆ ಅಂತ ಹೇಳ್ಕೊಂಡು ಕುಡಿಲಿಕ್ಕೆ ಕಷಾಯ ಕೊಟ್ಟು ಮಸಾಜ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ರು. 3 ತಿಂಗಳಲ್ಲಿ ನನ್ನ ಸೊಟ್ಟಗಾದ ಕಾಲು ನೆಟ್ಟಗಾಗೋದು ಮಾತ್ರ ಅಲ್ಲ, ಭರತನಾಟ್ಯ ಮಾಡುವಷ್ಟು ಒಂದು ಸ್ಟ್ರಾಂಗ್ ಆದ ಕಾಲನ್ನಾಗಿ ಪ್ರಭು ಯೇಸು ನನ್ನ ಕಾಲನ್ನು ಮಾರ್ಪಡಿಸಿದ್ರು. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್, ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್, ಹಾಲೆಲೂಯ, ಹಾಲೆಲೂಯ. ನಾನು ಹೈಸ್ಕೂಲ್ ಇದ್ದಾಗ ನಾನು ಹೋಗ್ತಾ ಇದ್ದಂಥ ಒಂದು ಬಸ್, ಇತ್ತೀಚೆಗೆ ನಾನು ಆ ಫೋಟೋ ಕೂಡ ಫೇಸ್ಬುಕ್ಕಲ್ಲಿ ಹಾಕಿದ್ದೆ, ಯಾರೋ ಕೊಟ್ಟು. ನಾನು ಹೋಗ್ತಾ ಇದ್ದ ಒಂದು ಬಸ್ ಇನ್ನೊಂದು ಬಸ್ಸಿಗೆ ಹೋಗಿ ನೆಲ್ಲಿದ್ಕೆರೆ ಅಂತ ಹೇಳುವ ಜಾಗದಲ್ಲಿ ಕೊಡಗಿನಲ್ಲಿ ಒಂದು ಸೇತುವೆ ಮೇಲೆ ಹೋಗಿ ಓಡಿತು. ನನ್ನ ಚೆಸ್ಟ್ ಹೋಗಿ ರಾಡಿಗೆ ಹೊಡಿತು, 2 ಕಡೆ ರಿಪ್ಸ್ ಕಟ್ಟಾಯಿತು, ಸ್ಪೈನಲ್ ಕಾರ್ಡ್ ಏಟು ಬಿತ್ತು. ನನ್ನ ಟ್ರೀಟ್ ಮಾಡಿದ ಡಾಕ್ಟ್ರು ಹೇಳಿದರು, ಈ ಸಣ್ಣ ವಯಸ್ಸಾದ ಕಾರಣ ಮೂಳೆ ಕೂಡ್ಕೊಳ್ತದೆ, ಸ್ಪೈನಲ್ ಕಾರ್ಡ್ ಏಟು ಬಿದ್ದ ಕಾರಣ ಈ ಹುಡುಗಿ ಬಗ್ಗಿಕೊಂಡೇ ನಡೀತಾಳೆ ಅಂತ ಹೇಳಿದರು. ಯೇಸು ಅವರ ಕರುಣೆಯಿಂದ ನೆಟ್ಟಗೆ ನಡೆಯುವ ಕೃಪೆಯನ್ನು ನನಗೆ ದಯಪಾಲಿಸಿದರು. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್, ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್, ಹಾಲೆಲೂಯ, ಹಾಲೆಲೂಯ. ನಾನು ಮೆಚೂರ್ಡ್ ಆದಾಗ ಕಂಟಿನ್ಯೂಸ್ 3-4 ತಿಂಗಳು ನನಗೆ ಬ್ಲೀಡಿಂಗ್ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಇತ್ತು. ನನ್ನ ಗಾಡ್ ಮದರ್ ಸಿಸ್ಟರ್ ಮೇರಿ ಅಂತೇಳಿ ಅವ್ರು ನನ್ನನ್ನು ಮೈಸೂರು ಮಿಷನ್ ಹಾಸ್ಪಿಟ್ಲಲ್ಲಿ ಅಡ್ಮಿಟ್ ಮಾಡಿದರು. ಡಾಕ್ಟ್ರ್ ಹೇಳಿದರು, ಈ ಹುಡುಗಿದು ಗರ್ಭಚೀಲ ಯೂಟ್ರಸ್ ತುಂಬ ವೀಕ್ ಇದೆ ಸಿಸ್ಟರ್, ಫ್ಯೂಚರಲ್ಲಿ ಇದರಲ್ಲಿ ಮಕ್ಕಳೇನಾಗಲ್ಲ, ಅಟ್ಲೀಸ್ಟ್ ಇವಳ ಜೀವ ಉಳಿಲಿ, ನಾವು ಆ ಯೂಟ್ರಸ್ ರಿಮೂವ್ ಮಾಡಿಬಿಡೋಣ, ತೆಗೆಸಿಬಿಡೋಣ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರು. ಸಿಸ್ಟರ್ ಹೇಳಿದ್ರು, ಅಯ್ಯೋ ಡಾಕ್ಟರ್ ಇವಳು 10th ಸ್ಟ್ಯಾಂಡರ್ಡ್ ಓದ್ತಾ ಇದ್ದಾಳೆ, ಈಗ ಇವಳ ಗರ್ಭಚೀಲ ತೆಗೆದ್ರೆ ಇವಳ ಫ್ಯೂಚರ್ ಏನು ಎಷ್ಟು ಹಾಳಾಗಿ ಹೋಗಲ್ವಾ, ಹಾಗಾಗಿ ಗರ್ಭಚೀಲ ಹಾಗೇ ಇರಲಿ, ಈ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಮಾತ್ರ ಈಗ ಸಾಲ್ವ್ ಮಾಡಿ, ಮುಂದೆ ದೇವರು ಏನು ಮಾಡ್ತಾರೆ ಅದು ದೇವರ ಚಿತ್ತ ಅಂತ ಹೇಳಿದರು ಸಿಸ್ಟರ್. 3 ತಿಂಗಳು ಅಡ್ಮಿಟ್ ಆಗಿ ನನ್ನ ಡಿಸ್ಚಾರ್ಜ್ ಮಾಡುವಾಗ ಕೂಡ ಡಾಕ್ಟ್ರ್ ಹೇಳಿದರು, ಸಿಸ್ಟರ್ ಈ ರೋಗ ಪದೇ ಪದೇ ಕಾಡ್ತಾ ಇರ್ತದೆ, ಇವಳ ಯೂಟ್ರಸ್ ತೆಗೆಯೋದೇ ಬೆಟರ್, ಯಾಕೆಂತ ಹೇಳಿದರೆ ಇವಳ ಯೂಟ್ರಸ್ಸಿಗೆ ಶಕ್ತಿನೇ ಇಲ್ಲ, ಇದರಲ್ಲಿ ಮಕ್ಕಳು ಆಗೋದೇ ಇಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳಿದರು. ನನ್ನನ್ನು ಡಿಸ್ಚಾರ್ಜ್ ಆಗಿದೆ ಅದೇ ವಾರದಲ್ಲೇ ಸಿಸ್ಟರ್ ನನ್ನನ್ನು ಪೊಟ್ಟ ಡಿವೈನ್ ರಿಟ್ರೀಟ್ ಸೆಂಟ್ರಿಗೆ ಮಲಯಾಳಂ ಸೆಕ್ಷನಿಗೆ 1 ವಾರ ಧ್ಯಾನಕ್ಕೆ ಕಳಿಸಿದ್ರು ಪ್ರಿಯರೇ. ಆ ಧ್ಯಾನ ಮುಗಿಸಿ ಬಂದ ಮೇಲೆ ಮತ್ತೆ ನನಗೆ ಆ ಕಾಯಿಲೆ ಬರಲೇ ಇಲ್ಲ. ಅದು ಮಾತ್ರ ಅಲ್ಲ, ಮದುವೆ ಆಗಿ 3.5 ವರ್ಷದಲ್ಲಿ ಒಂದು ಹೆಣ್ಣು ಮಗುವನ್ನು ಗಂಡು ಮಗುವನ್ನು ಪ್ರಭು ಯೇಸು ಈ ಗರ್ಭದಲ್ಲಿಟ್ಟರು. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್, ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್, ಹಾಲೆಲೂಯ, ಹಾಲೆಲೂಯ, ಹಾಲೆಲೂಯ. ನನ್ನ ಬ್ಯಾಪ್ಟಿಸಮ್ ಆದಮೇಲೆ ಮತ್ತೆ ನಾನು ಓದಿದಲ್ಲ ಮೈಸೂರಲ್ಲಿ ಕಾಲೇಜ್ ಟೆರೇಷಿಯನ್ ಕಾಲೇಜ್ ಟೀಚರ್ ಟ್ರೈನಿಂಗ್ ಸೆಂಟ್ ಜೋಸೆಫ್ಸ್. ಹಾಗೆ ಟೀಚರ್ ಟ್ರೈನಿಂಗ್ ಮಾಡ್ತಾ ಇರುವಾಗ ಆಗ ತಾನೇ ಈ ರೀತಿ ಕರಸ್ಮ್ಯಾಟಿಕ್ ಎಲ್ಲ ಬೆಳೆದು ಬರ್ತಾ ಇದ್ದಂಥ ಸಮಯ. ನಮ್ಮ ಟೀಚರ್ಸ್ ಎಲ್ಲ ಸೇರಿ ಶಪರ್ಡ್ಶಿಪ್ ಅಂತ ಹೇಳುವ ಒಂದು ಯೂತ್ ಟೀಮ್ ಫಾರ್ಮ್ ಮಾಡಿದ್ರು, ನಾನು ಕೂಡ ಅದರಲ್ಲಿ ಸೇರಿಕೊಂಡೆ. ಹಾಗೆ ದೇವರು ವಾಕ್ಯದಲ್ಲಿ ಬೆಳೆಯುವ ಸಮಯದಲ್ಲಿ ತುಂಬ ಅಕ್ರೈಸ್ತರು ನನ್ನನ್ನು ನಮ್ಮ ಕುಟುಂಬದ ಕಡೆಯಿಂದ ಮದುವೆಗೆ ಕೇಳ್ಕೊಂಡು ಬರ್ತಾ ಇದ್ರು. ಆ ಟೀಮಲ್ಲಿ ತುಂಬ ಸಿಸ್ಟರ್ಸ್ ಫಾದರ್ಸ್ ಇದ್ದರು. ನಾನು ಅವ್ರ ಹತ್ರ ಎಲ್ಲ ಹೇಳ್ತಿದ್ದೆ, ಒಬ್ಬ ಕೂಲಿ ಕೆಲಸ ಮಾಡುವನಾದರೂ ಪರವಾಗಿಲ್ಲ, ದಿನ ಬಲಿಪೂಜೆಗೆ ಹೋಗಲಿಕ್ಕೆ ಬಿಟ್ಟು ಪರಮಪ್ರಸಾದ ಸ್ವೀಕರಿಸಲಿಕ್ಕೆ ಬಿಡುವಂತಹ ಒಬ್ಬ ಹುಟ್ಟು ಕ್ರೈಸ್ತ ನನ್ನ ಜೀವನದಲ್ಲಿ ಬರಲಿ ಅಂತೇಳಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸಿ ಅವರೆಲ್ಲ ನನಗಾಗಿ ಉಪವಾಸ ಮಾಡಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸ್ತಾ ಇದ್ರು ಪ್ರಿಯರೇ. ಅವರ ಪ್ರಾರ್ಥನೆಯ ಫಲ ಯೇಸುವಿನ ಕರುಣೆಯಿಂದ ಒಬ್ಬರು ಫಾದರ್ ಗ್ರೆಗರಿ ಅಂತಿದ್ರು, ಈಗ ತೀರಿ ಹೋದ್ರು ಅವರು. ಅವರ ದೂರದ ಸಂಬಂಧಿ ನನ್ನ ಹಸ್ಬೆಂಡ್. ಅವರು ಇಡೀ ಕುಟುಂಬವಾಗಿ ಹೆಣ್ಣು ಕೇಳಕ್ಕೆ ಬಂದಾಗ ನಮ್ಮ 86 ವರ್ಷ ಪ್ರಾಯದ ನಮ್ಮ ಅಜ್ಜಿ ಕೂಡ ಚರ್ಚಲ್ಲಿ ಬಂದು ಮೊಣಕಾಲೂರಿ ನಮ್ಮ ವಿವಾಹ ಸಂಸ್ಕಾರವನ್ನು ಆಶೀರ್ವದಿಸಿದ್ರು. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್, ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್, ಹಾಲೆಲೂಯ, ಹಾಲೆಲೂಯ. ಮದುವೆ ಆಯಿತು, ಹಸ್ಬೆಂಡಿಗೆ ಒಳ್ಳೆ ಬಿಸ್ನೆಸ್ ಇತ್ತು ಮಡಿಕೇರಿಯಲ್ಲಿ, ನನಗೆ ಟೀಚರ್ ಆಗಿ ಕೆಲಸ ಸಿಕ್ತು. ಇಬ್ಬರು ದೇವರು ಒಂದು ಹೆಣ್ಣು ಮಗುವನ್ನು ಗಂಡು ಮಗುವನ್ನು ಕೊಟ್ಟರು. ಜೀವನ ತುಂಬ ಚೆನ್ನಾಗಿತ್ತು.
ಆದರೆ ಹುಟ್ಟು ಕ್ರೈಸ್ತ ಆದರೂ ಕೂಡ ನನ್ನ ಗಂಡ ಭಾನುವಾರದ ಬಲಿಪೂಜೆ ಬಿಟ್ಟರೆ ಈ ಥರದ ಯಾವುದೇ ಧ್ಯಾನಕೂಟಕ್ಕಾಗಲಿ ಯಾವುದಕ್ಕೂ ಬರ್ತಿರಲಿಲ್ಲ. ನಾನು ದೇವರಲ್ಲಿ ಯಾವಾಗಲೂ ಪ್ರಾರ್ಥಿಸ್ತಿದ್ದೆ, ದೇವರೇ ಒಂದು ಏಟು ಕೊಟ್ಟಾದರೂ ಕುಟುಂಬವಾಗಿ ಧ್ಯಾನಕೂಟದಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಭಾಗವಹಿಸುವ ಕೃಪೆಯನ್ನು ನನಗೆ ದಯಪಾಲಿಸು ಸ್ವಾಮಿ, ನಮ್ಮ ಕುಟುಂಬಕ್ಕೆ ದಯಪಾಲಿಸು. ಒಂದು ದಿನ ಶುಕ್ರವಾರ ರಾತ್ರಿ ನಾನು ನಿದ್ದೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೆ, ಮಧ್ಯರಾತ್ರಿ 2:30-3 ಗಂಟೆ ಸಮಯದಲ್ಲಿ ನಿದ್ದೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದ ನನ್ನನ್ನು ತಟ್ಟಿ ಎಬ್ಬಿಸ್ಬಿಟ್ಟು ನನ್ನ ಗಂಡ ಕೇಳಿದ್ರು, ನಿನಗೆ ಹೆಂಗೆ ನಿದ್ದೆ ಮಾಡೋಕ್ಕೆ ಮನಸ್ಸು ಬರುತ್ತೆ? ನಾನು ಕೇಳಿದೆ, 2:30-3 ಗಂಟೆ ಸಮಯದಲ್ಲಿ ಇನ್ನೇನು ನಿದ್ದೆ ಮಾಡದೆ ಡಾನ್ಸ್ ಮಾಡೋಕ್ಕಾಗುತ್ತಾ? ಅವ್ರು ಹೇಳಿದ್ರು, ಇಲ್ಲ ಕಣೆ, ಬಿಸ್ನೆಸ್ ಎಲ್ಲ ಲಾಸ್ ಆಗಿ ಫುಟ್ಪಾತಿಗೆ ಬಂದ್ಬಿಟ್ಟಿದ್ದೀವಿ, ನೀನು ಯಾವಾಗಲೂ ಧ್ಯಾನಕ್ಕೆ ಹೋಗೋಣ ಅಂತ ಹೇಳ್ತಿದ್ದೆಲ್ಲ, ನಾಳೆ ಹೇಗಿದ್ರು ಶನಿವಾರ ನಾವು ಕುಟುಂಬವಾಗಿ ಪೊಟ್ಟ ಡಿವೈನ್ ರಿಟ್ರೀಟ್ ಸೆಂಟ್ರಿಗೆ ಧ್ಯಾನಕ್ಕೆ ಹೋಗೋಣವಾ? ನಾನು ಆ ಮಧ್ಯರಾತ್ರಿಯಲ್ಲಿ ಎದ್ದು ಕೂತ್ಕೊಂಡು ಜೋರಾಗಿ ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್ ಅಂತ ಹೇಳಿದೆ. ಅವ್ರು ಹೇಳಿದ್ರು, ಯಾವ ಸೀಮೆ ಹೆಂಡತಿಯ ನೀನು, ಬಿಸ್ನೆಸ್ ಲಾಸ್ ಆಗಿ ಫುಟ್ಪಾತಿಗೆ ಬಂದಿದ್ದೀವಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಿದ್ದೀನಿ, ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್ ಹೇಳ್ತಾ ಇದೀಯ ನೀನು? ನಾನು ಹೇಳಿದೆ, ಬಿಸ್ನೆಸ್ ಲಾಸಿಗೆಲ್ಲ ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್ ನಾನು ಹೇಳಲ್ಲಪ್ಪ, ನಾಳೆ ಧ್ಯಾನಕ್ಕೆ ಹೋಗೋಣ ಅಂದ್ರಲ್ಲ ಅದಕ್ಕೆ ಅಂತ ಹೇಳಿದೆ. 7 ಗಂಟೆಗೆ ಬಸ್, ಆ 3:30-4 ಗಂಟೆಗೆ ಎಲ್ಲ ಬಟ್ಟೆ ಪ್ಯಾಕ್ ಮಾಡಿ 5 ಗಂಟೆಗೆ ಹೇಳ್ಕೊಂಡೋಗಿ ಬಸ್ ಸ್ಟ್ಯಾಂಡಲ್ಲಿ ಕೂತ್ಕೊಂಡ್ಬಿಟ್ರೆ, ಮನಸ್ಸು ಬದಲಾದರೆ ಕಷ್ಟ ಅಲ್ಲ ಅಂತ ಧ್ಯಾನಕ್ಕೆ ಹೋಗಿದ್ವಿ. ಅಲ್ಲಿ ಡೈರೆಕ್ಟ್ರ್ ಫಾದರ್ ನಮ್ಮನ್ನ ಕೌನ್ಸಿಲಿಂಗ್ಗೆ ಕರೆದ್ರು, ಕೌನ್ಸಿಲಿಂಗ್ಗೆ ಹೋದ್ವಿ ಫಾದರ್ ಪನಕಲ್ ಹತ್ರ. ಫಾದರ್ ಕೌನ್ಸಿಲಿಂಗ್ ಮಾಡ್ತಾ ಹೇಳಿದ್ರು, ಜಾಯ್, ಕಂಪ್ಲೀಟಾಗಿ ಯೇಸು ಹತ್ರ ಬಾ, ನೀನು ಏನೆಲ್ಲ ಜೀವನದಲ್ಲಿ ಕಳ್ಕೊಂಡಿದ್ಯೋ ಅದರ 2ರಷ್ಟು ನಿನಗೆ ಕೊಡ್ತಾರೆ ಯೇಸು. ನನ್ನ ಹತ್ರ ಹೇಳಿದರು, ಮಂಜು, ಆಳವಾದ ಒಂದು ಬೇರು ಬಿಟ್ಟ ಗಿಡವನ್ನು ಸಮೇತ ಕಿತ್ತು ಇನ್ನೊಂದು ಕಡೆ ನೆಡೋದನ್ನ ದೇವರು ತೋರಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅಲ್ಲಿ ಅದು ದೊಡ್ಡ ಆಲದ ಮರವಾಗಿ ಬೆಳೆದು ಅದರ ಮೇಲೆ ತುಂಬ ಪಕ್ಷಿಗಳು ಗೂಡು ಕಟ್ತಾ ಇದೆ, ಅದರ ನೆರಳಿನಡಿಯಲ್ಲಿ ತುಂಬ ಜನ ವಾಸ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ನೀನು ಇಡೀ ಪ್ರಪಂಚದಾದ್ಯಂತ ಬೈಬಲ್ ಹಿಡ್ಕೊಂಡು ಹೋಗಿ ಯೇಸುವೇ ದೇವರು ಅಂತೇಳಿ ಯೇಸುವಿಗೆ ಸಾಕ್ಷಿಯಾಗಿ ಸುವಾರ್ತೆ ಸಾರ್ತೀಯ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರು. ಎಲ್ಲರನ್ನ ಕ್ಷಮಿಸಿ ಈ ಧ್ಯಾನ ಮಂದಿರದಿಂದ ಹೊರಗಡೆ ಹೋಗಿ ನಿಮ್ಮ ಕುಟುಂಬವನ್ನು ಯೇಸು ಕಟ್ತಾರೆ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರು. ವಾಪಸ್ ಬಂದ್ವಿ, ಎಲ್ಲ ಮಾರಿದ್ವಿ. ಏನೆಲ್ಲ ಮಾರಿದ್ರು, ಇಂಟ್ರೆಸ್ಟ್ ಸಾಲ, ಎಷ್ಟೋ ಬಡ್ಡಿ ಸಾಲ ಹಾಗೆ ಉಳಿದೋಯ್ತು. ಹಸ್ಬೆಂಡ್ ಹೇಳಿದ್ರು, ಇದೇ ಊರಲ್ಲಿ ಇನ್ನೊಬ್ಬರ ಕೈ ಕೆಳಗೆ ನಾನು ಕೆಲಸ ಮಾಡಲ್ಲ ಅಂತೇಳಿ ಒಂದು ಸಣ್ಣ ಸಂಬಳಕ್ಕೆ ಬೆಂಗಳೂರು ಹೋಗಿಬಿಟ್ರು ಪ್ರಿಯರೇ. ಅಷ್ಟು ತನಕ ಯಾವ ಕುಟುಂಬದ ಜವಾಬ್ದಾರಿ ಅಂದರೆ ಭಾರ ಯಾವುದು ಹೊತ್ತು ನನಗೆ ಗೊತ್ತಿರಲಿಲ್ಲ. ಯಾವಾಗ ಹಸ್ಬೆಂಡ್ ಬೆಂಗಳೂರಿಗೆ ಶಿಫ್ಟ್ ಆದರೂ ಎಲ್ಲ ಜವಾಬ್ದಾರಿ ನನ್ನ ಮೇಲೆ ಬಿತ್ತು. ಸಾಲಗಾರರು ಮನೆ ಬಾಗಿಲು ತಟ್ಟಿನೇ ಮನೆ ಬಾಗಿಲು ಓಪನ್ ಆಗ್ತಾ ಇದ್ದಿದ್ದು ಎಲ್ಲ ಇರುವಾಗ ಮಂಜುಳಾ ಜಾಯ್ ಅಂದರೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ಪ್ರಾಣ. ಎಲ್ಲ ಕಳ್ಕೊಂಡಾಗ ಬೀದಿಯಲ್ಲಿ ಹೋಗುವ ನಾಯಿಗೆ ಕೂಡ ನಮ್ಮನ್ನು ಬೇಡಾಗಿತ್ತು. ಎಲ್ಲ ಇರುವಾಗ ಸಕ್ಕರೆ ಸುತ್ತ ಇರುವೆ ಮುತ್ಕೊಂಡಂಗೆ ಎಲ್ಲ ಮುತ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ರು. ಎಲ್ಲ ಕಳ್ಕೊಂಡಾಗ ಎಲ್ಲರೂ ದೂರ ಆಗಿಬಿಟ್ರು. ಅಮ್ಮ ತಮ್ಮ ಮಾತ್ರ ನನ್ನ ಜೊತೆಗಿದ್ದರು. ಹಸ್ಬೆಂಡಿಗೆ ಟೆನ್ಷನಿಂದ ಬರೀ ಕಿಡ್ನಿಯಲ್ಲಿ ಸ್ಟೋನ್ ಆಗಿದೆ ಅಷ್ಟೇ ನೆಪ. ಆದರೆ ಅದು ಇನ್ಫೆಕ್ಷನ್ ಆಗಿ ಪಸ್ಸಾದಾಗ ಡಾಕ್ಟ್ರ್ ಹೇಳಿದರು, ಈಗಲೇ ನೀವು ಮ್ಯಾಂಗ್ಳೂರು ಅಥವಾ ಮೈಸೂರು ಕರ್ಕೊಂಡೋಗಿ. ನನ್ನ ಹತ್ರ ದುಡ್ಡಿಲ್ಲ. ಒಬ್ಬರು ಪೇರೆಂಟದು ಸಹಾಯದಿಂದಲೇ ಆ್ಯಂಬುಲೆನ್ಸ್ ಮಾಡಿ ಇಲ್ಲಿ ಮ್ಯಾಂಗ್ಳೂರು KMC ಹಾಸ್ಪಿಟ್ಲಿಗೆ ಕರ್ಕೊಂಬಂದೆ. ಅವ್ರನ್ನ ಆಪ್ರೇಷನ್ ಥಿಯೇಟ್ರಿಗೆ ಕಳಿಸಿ ಕೈಯಲ್ಲಿ ಒಂದು ಜಪ್ಸರ ಇಟ್ಕೊಂಡು ಆ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಕಾರ್ನರಲ್ಲಿ, ಯೇಸುವೆ ನನಗೆ ನನ್ನ ಹಸ್ಬೆಂಡ್ ಬೇಕು ಸ್ವಾಮಿ. ಪ್ರೇಷಿತರ ಕಾರ್ಯಕಲಾಪ 16:31 ನೀವು ಹೇಳಿದ್ದೀರಾ, ನೀನು ವಿಶ್ವಾಸಿಸುವೆ ಆದರೆ ನೀನು ನಿನ್ನ ಕುಟುಂಬವು ರಕ್ಷಣೆ ಹೊಂದುವುದು ಅಂತ. ನನಗೆ ಆ ವಿಶ್ವಾಸ ಇದೆ. ನೀನು ಬೇಕು ಅಂತೇಳಿ ಹಠ ಮಾಡಿ ನಿನ್ನನ್ನು ಪಡ್ಕೊಂಡಿದ್ದು ನಾನು. ನನ್ನ ಗಂಡನಿಗೆ ಜೀವ ಕೊಟ್ಟು ವಾಪಸ್ ಕರ್ಕೊಂಬ ಅಂತೇಳಿ ಶಕ್ತವಾಗಿ ಪ್ರೇಯರ್ ಮಾಡ್ತಾ ಇರುವಾಗ ಬ್ರದರ್ TK ಜಾರ್ಜದ ನೆನಪಾಯಿತು ನನಗೆ. ನಾನು ಅವರಿಗೆ ಕಾಲ್ ಮಾಡಿ ಹೇಳಿದೆ, ಅಣ್ಣ ಈ ರೀತಿ ಜಾಯ್ ಆಪರೇಷನ್ ಥಿಯೇಟ್ರಲ್ಲಿದ್ದಾರೆ. ಅವ್ರು ಹೇಳಿದರು, ಮಂಜು ನಿನ್ನ ಗಂಡನಿಗೆ ಏನೂ ಆಗಲ್ಲ, ದೇವರು ಜೀವ ಕೊಡ್ತಾರೆ. ಆದರೆ ಒಂದು 10 ವರ್ಷದಲ್ಲಿ ದೇವರು ನಿನ್ನನ್ನು ಉನ್ನತ ಮಟ್ಟಕ್ಕೆ ಕರ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತಾರೆ. ಆದರೆ ಅವತ್ತು ಅವರು ಹೇಳಿದ ಆ ಸಾಂತ್ವನ, ಆ ಮಾತೇನು ನನಗೆ ಸಾಂತ್ವನ ಕೊಡಲಿಲ್ಲ ಪ್ರಿಯರೇ. ಆದರೆ ಇವತ್ತು ನಾನು ನೆನೆಸ್ಕೊಳ್ತೀನಿ, ಅದು ಪ್ರವಾದಿಯ ಬಾಯಲ್ಲಿ ಪವಿತ್ರಾತ್ಮರು ನುಡಿಸಿದಂತಹ ಒಂದು ಪ್ರವಾದನೆ ಆಗಿತ್ತು ಅಂತೇಳಿ. ಡಾಕ್ಟ್ರ್ ಹೇಳಿದರು, ಆಪರೇಷನ್ ಮುಗಿದ ಮೇಲೆ ಅವರು ಕೆಲಸಕ್ಕೆ ರೀಜಾಯಿನ್ ಆಗಬೇಕಾದ್ರೆ 6 ತಿಂಗಳಿಂದ 1 ವರ್ಷ ಬೇಕು ಅಂತೇಳಿ. ಆದರೆ ಯೇಸುವಿನ ಕರುಣೆಯಿಂದ 3 ತಿಂಗಳಲ್ಲಿ ಪೂರ್ಣ ಸೌಖ್ಯಗೊಂಡು ಯೇಸುವನ್ನು ಅರಿತು ಅನುಭವಿಸಿ ಯೇಸುವಿಗೆ ಸಾಕ್ಷಿಯಾದ ಮಗನಾಗಿ ಆ KMC ಹಾಸ್ಪಿಟಲಿಂದ ಹೊರಗಡೆ ಬಂದರು. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್, ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್, ಹಾಲೆಲೂಯ, ಹಾಲೆಲೂಯ. ಇಂಥ ಕಷ್ಟದ ಸಮಯದಲ್ಲಿ ನಾವು ಯೇಸುವಿಗೆ ಇನ್ನೂ ತುಂಬ ಹತ್ತಿರ ಆದ್ವಿ. ಪ್ರಾರ್ಥನಾ ತಂಡದಲ್ಲಿ ಶಕ್ತವಾಗಿ ಬೆಳೆಯೋಕ್ಕೆ ಶುರು ಮಾಡಿದೆ. ಆ ಸಮಯದಲ್ಲಿ 2007ರಲ್ಲಿ ಬ್ರದರ್ TK ಜಾರ್ಜ್, ಫಾದರ್ ಫ್ರಾಂಕ್ಲಿನ್ ಆ್ಯಂಡ್ ಟೀಮ್ ಮಡಿಕೇರಿಯಲ್ಲಿ ಯೇಸು ಸ್ಪರ್ಶ ಅಂತ ಹೇಳುವ ಒಂದು ಆಲ್ಬಮ್ ಶೂಟ್ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಬಂದರು. ಅದರಲ್ಲಿ ನೆನ್ನೆ ಬ್ರದರ್ ಹೇಳಿದಾಗೆ ತಾಯಿಯ ಗರ್ಭದಿಂದ ಕಣ್ಣೀರು ಸುರಿಸುತ್ತಾ ಅಂತ ಹೇಳುವ ಒಂದು ಹಾಡಿಗೆ ನಾನು ಆ್ಯಕ್ಟ್ ಮಾಡಿದೆ. ಅದಾದ ಮೇಲೆ ನನಗೆ ತುಂಬ ವೀಸಿಂಗ್ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಶುರು ಆಯಿತು. ಅಂದರೆ ನಾನು ಇಷ್ಟು ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಇರುವಾಗ ನಾನು ಏನು ಮಾಡಿದರೂ ನನಗೆ ದುಡ್ಡು ಸಾಕಾಗೋದಿಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳಿ ನಾನು ಟ್ಯೂಷನ್ ಮಾಡ್ತಿದ್ದೆ, PG ಮಾಡ್ತಿದ್ದೆ, ಡ್ಯಾನ್ಸ್ ಕ್ಲಾಸ್ ತಗೊಳ್ತಿದ್ದೆ, ಟೀಚರ್ ಆಗಿ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಿದ್ದೆ. ಏನು ತಿಪ್ಪರ್ಲಾಗ ಹೊಡೆದ್ರೂ ಬಡ್ಡಿ ಕಟ್ಟಕ್ಕೆ ಕೂಡ ಸಾಕಾಗ್ತಿರ್ಲಿಲ್ಲ. ಆ ಟೆನ್ಷನಲ್ಲಿ ನನಗೆ ತುಂಬ ವೀಸಿಂಗ್ ಆಯಿತು.
ಡಾಕ್ಟ್ರ್ ಹೇಳಿದರು, ಮಿಸ್ ನಿಮಗೆ ಇಲ್ಲಿದು ವೆದರ್ ಸೆಟ್ ಆಗಲ್ಲ, ಬೇರೆ ಎಲ್ಲಾದರೂ ಶಿಫ್ಟ್ ಆಗೋದು ಒಳ್ಳೆಯದು. ಎಲ್ಲಿಗೆ ಹೋಗೋದು ಅಂತ ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ಹೇಗಿದ್ರು ಹಸ್ಬೆಂಡ್ ಬ್ಯಾಂಗ್ಳೂರಿದ್ದರು. ಹಾಗೆ ನಾನು 2009ರಲ್ಲಿ ಇಬ್ಬರು ಮಕ್ಕಳನ್ನ ಕರ್ಕೊಂಡು 13 ವರ್ಷದ ಹಿಂದೆ ಅನಾಥಳ ಥರ ಊಟಕ್ಕೆ ಸಹ ಕಷ್ಟಪಡ್ತಾ ಬೆಂಗಳೂರಿಗೆ ಶಿಫ್ಟ್ ಆಗಿದ್ದು. ಅಡ್ವಾನ್ಸ್ ಕೊಡೋಕ್ಕೆ ಕೂಡ ದುಡ್ಡು ಇರಲಿಲ್ಲ, ಯಾರ್ದೋ ಸಹಾಯದಿಂದ ಅಡ್ವಾನ್ಸ್ ಕೊಟ್ಟಿದ್ದು. ಪ್ರಿಯರೇ, ಒಂದೊತ್ತು ಊಟಕ್ಕಿದ್ರೆ ಒಂದೊತ್ತು ಊಟಕ್ಕಿಲ್ಲ, ಕೆಲಸ ಸಿಕ್ಕಿಲ್ಲ, ವರ್ಷ ಲಾಸ್ಟು ಹೋದ ಕಾರಣ ಮಕ್ಕಳಿಬ್ಬರನ್ನ ಒಂದು ಸಣ್ಣ ಸ್ಕೂಲಿಗೆ ಹಾಕಿದ್ದು. ಕಷ್ಟದ ಮೇಲೆ ಕಷ್ಟ. ದೇವರ ಹತ್ರ ಹೇಳ್ತಿದ್ದೆ, ಇದೆಲ್ಲ ತಡ್ಕೊಳ್ತೀನಿ, ದಿನಕ್ಕೆ ಒಬ್ಬರ ಬಗ್ಗೆ ಆದರೆ ನಿನ್ನ ಬಗ್ಗೆ ಹೇಳದೆ ನನಗೆ ಆಗಲ್ಲ ಸ್ವಾಮಿ. ಆ ಸಮಯದಲ್ಲಿ ನನ್ನ ಗರ್ಭಚೀಲದಲ್ಲಿ ಕ್ಯಾನ್ಸರ್ ಗಡ್ಡೆಯಾಗಿ ನಾನು ಸಾವಿನ ಅವಸ್ಥೆಗೆ ಹೋಗುವಾಗ ಮಂಗಳೂರು ಪ್ರಾರ್ಥನಾ ತಂಡದವರ ಸಹಾಯದಿಂದ ಫಾದರ್ ಮುಲ್ಲಾರ್ಸ್ ಹಾಸ್ಪಿಟ್ಲಲ್ಲಿ ನಾನು ಟ್ರೀಟ್ಮೆಂಟಿಗೆ ಅಡ್ಮಿಟ್ ಆದೆ. ಆಗ ನಾನು ದೇವರ ಹತ್ರ ಹೇಳಿದೆ, ಯೇಸುವೆ, ನನಗಿಬ್ಬರು ಮಕ್ಕಳಿದ್ದಾರೆ ಸ್ವಾಮಿ. ಯೋಹನ 10:10ರಲ್ಲಿ ನೀವು ಹೇಳಿದ್ದೀರಾ, ನಾನು ಬಂದಿದ್ದು ಜೀವ ನೀಡಲು, ಸಮೃದ್ಧಿಯಾಗಿ ನೀಡಲು ಅಂತೇಳಿ. ನನಗೆ ಈ ಕ್ಯಾನ್ಸರಿಂದ ಬಿಡುಗಡೆ ಮಾಡಿ ನನಗೆ ಜೀವ ಕೊಟ್ಟರೆ 24 ಗಂಟೆ ನಾನು ನಿಮ್ಮ ಸೇವೆಗಾಗಿ ನಿಲ್ತೀನಿ ಯೇಸುವೆ ಅಂತೇಳಿ ನಾನು ಟ್ರೀಟ್ಮೆಂಟಿಗೆ ಹೋದೆ. ದೇವರು ನನ್ನನ್ನು ಕಂಪ್ಲೀಟಾಗಿ ಮುಟ್ಟಿ ಸೌಖ್ಯಪಡಿಸಿದರು. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್, ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್, ಹಾಲೆಲೂಯ, ಹಾಲೆಲೂಯ. ಅದಾದಮೇಲೆ ನಾನು ಸೆಲೇಷನ್ ಸಿಸ್ಟರ್ಸ್ ಆಫ್ ಡಾನ್ ಬಾಸ್ಕೋ ಸ್ಕೂಲಲ್ಲಿ ಟೀಚರ್ ಆಗಿ ಕೆಲಸಕ್ಕೆ ಜಾಯ್ನ್ ಆದೆ ಬ್ಯಾಂಗ್ಳೂರಲ್ಲಿ. ಮಕ್ಕಳಿಬ್ಬರು ಅಲ್ಲೇ ಓದ್ತಾ ಇದ್ದರು. ಒಂದಿನ ಬ್ರದರ್ TK ಜಾರ್ಜ್ ತಮ್ಮ ಮನೆಗೆ ಬಂದಾಗ ಹೇಳಿದ್ರು, ನಿನಗೆ ದೇವರು ಸೌಖ್ಯ ಕೊಟ್ಟರೆ 24 ಗಂಟೆ ನಿಲ್ತೀನಿ ಅಂತ ಹೇಳಿದೆಲ್ಲ, ಎಲ್ಲಿ ಹೋಯ್ತು ನಿನ್ನ ಸಾಕ್ಷಿ? ಆ ಮಾತಿಗೆ ಫಲನೇ ಇಲ್ಲಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರು. ನಾನು ಹೇಳಿದೆ, ತುಂಬ ಕಷ್ಟದಲ್ಲಿದ್ದೀನಿ, ಮಡಿಕೇರಿಯಲ್ಲಿ ತುಂಬ ಸಾಲ ಉಂಟು, ಮಕ್ಕಳಿಬ್ಬರಿಗೆ ಊಟ ಕೊಡಬೇಕು, ಗಂಡನ ಸಣ್ಣ ಸ್ಯಾಲ್ರಿಯಿಂದ ಏನು ಮಾಡೋಕ್ಕಾಗಲ್ಲ, ನನಗೆ ಈ ಕೆಲಸ ಬೇಕೇ ಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿದೆ. ಅವ್ರು ತುಂಬ ಎಕ್ಸಾಂಪಲ್ ಕೊಟ್ಟು ಹೇಳಿದರು, ನಿನ್ನಂತೆ ದೇವರು ಯಾರನ್ನ ಆರಿಸ್ಕೊಂಡಿಲ್ಲ, ದೇವರು ನಿನಗೆ ತುಂಬ ಗಿಫ್ಟ್ಸ್ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ ಮಂಜು, ನೀನು ನಿಂತು ನೋಡು, ನಿನ್ನ ಕುಟುಂಬವನ್ನು ದೇವರು ಹೇಗೆ ಕಟ್ಟುತ್ತಾರೆ ಅಂತ ನೋಡು. ನಾವಿಬ್ಬರು 3 ದಿನ ಉಪವಾಸ ಮಾಡಿದ್ವಿ, ಒಂದೊತ್ತು ಉಪವಾಸ ಮಾಡಿದ್ವಿ. ಉಪವಾಸ ಮಾಡಿ ನಾನು ರಿಸೈನ್ ಕೊಟ್ಟು ಬಂದೆ. ಪ್ರಿಯರೇ, ರಿಸೈನ್ ಕೊಟ್ಟು ಬಂದ 7 ದಿನದೊಳಗೆ ₹1 ಖರ್ಚಿಲ್ಲದೆ ನನ್ನ ಗಂಡನಿಗೆ ಒಮಾನ್ ದೇಶದಲ್ಲಿ ಕೆಲಸ ಸಿಕ್ತು. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್, ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್, ಹಾಲೆಲೂಯ, ಹಾಲೆಲೂಯ. 2 ವರ್ಷದಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಸಾಲದ ಅವಸ್ಥೆಯಿಂದ ಹೊರಗಡೆ ಬಂದ್ವಿ. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್. ಅಷ್ಟೊತ್ತಿಗೆ ಈ CD ರಿಲೀಸ್ ಆಗಿತ್ತು. ನಿನ್ನೆ ನಾನು ಪ್ರೋ ಲೈಫ್ ಟಾಕಲ್ಲಿ ಹೇಳಿದ್ದೆ, CD ರಿಲೀಸ್ ಆದಾಗ ತುಂಬ ಮದುವೆ ಆದವರು, ಮದುವೆ ಆಗದವರೆಲ್ಲ ನನ್ನನ್ನು ಕರೆದು ಕೇಳೋಕ್ಕೆ ಶುರು ಮಾಡಿದ್ರು, ಹೀಗೆ ಮಾಡ್ಕೊಂಡಿದ್ವಿ, ಏನು ಮಾಡೋದು ಅಂತ. ಇದು ದೇವರು ನನಗೆ ಕೊಟ್ಟ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿ ಅಂತೇಳಿ ಆ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿದಿಂದ ಓದೋಕ್ಕೆ ಶುರು ಮಾಡಿದೆ. 9-10 ವರ್ಷದಲ್ಲಿ 1023 ಮಕ್ಕಳನ್ನ ಏನೂ ಅಲ್ಲದ ಮಂಜುಳಾ ಜಾಯಿಯನ್ನು ಉಪಯೋಗಿಸಿ ಪ್ರಭು ಯೇಸು ಆ ಎಲ್ಲ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಜೀವ ಕೊಟ್ಟರು. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್, ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್, ಹಾಲೆಲೂಯ, ಹಾಲೆಲೂಯ, ಹಾಲೆಲೂಯ. ನನ್ನ ಮಗ ಏನು ಓದ್ತಾ ಇರಲಿಲ್ಲ, 8ನೇ ಕ್ಲಾಸ್ 9ನೇ ಕ್ಲಾಸ್ ತನಕ. ಯೇಸು ಅವನನ್ನು ಮುಟ್ಟಿದ್ರು, ಅವನಿಗೆ ಜ್ಞಾನದಿಂದ ತುಂಬಿಸಿದ್ರು, ಅವನನ್ನು ಯೇಸು ಅವರ ಕರುಣೆಯಿಂದ ಕೃಪೆಯಿಂದ ತುಂಬಿಸಿ ವಿಶ್ವಾಸದ ವರದಿಂದ ತುಂಬಿಸಿ ಆಸ್ಟ್ರೇಲಿಯಾ ದೇಶದಲ್ಲಿ ಇವತ್ತು ಏರೋಸ್ಪೇಸ್ BE.Com ರಿಸರ್ಚ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾನೆ. ದೇವರು ಅವನನ್ನು ಕೃಪೆಯಿಂದ ತುಂಬಿಸೋಕ್ಕೆ ಶುರು ಮಾಡಿದ್ರು. ಆಗಲೇ ಹೇಳಿದ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಮಗಳು ಇವತ್ತು MBBS ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾಳೆ, ಫೈನಲ್ ಇಯರ್. ಇನ್ನು 2 ತಿಂಗಳಲ್ಲಿ ಡಾಕ್ಟರ್ ಆಗ್ತಾಳೆ. ಯಾವುದೇ ವಾರಿದ್ರು ಏನಿದ್ರು ಯೇಸುವಿಗೆ ಅಸಾಧ್ಯವಾದುದು ಯಾವುದಿಲ್ಲ. ನಿಮ್ಮಂಥವರ ಪ್ರಾರ್ಥನೆ ನನ್ನ ಜೀವನದಲ್ಲಿ ಇರುವ ತನಕ ನಮ್ಮ ಜೀವನದಲ್ಲಿ ಯಾವ ಕೇಡು ಸಂಭವಿಸಲ್ಲ, ಯೇಸು ಕಟ್ಟುತ್ತಾರೆ. ಹಾಗೆ ಯೇಸು ಸ್ಪರ್ಶ ತಂಡದ ಜೊತೆಗೆ ನಾನು ಸೇರಿಕೊಂಡೆ ಸುವಾರ್ತೆ ಸಾರಕ್ಕೆ. ಏನೂ ಅಲ್ಲದ ಮಂಜುಳಾ ಜಾಯಿಯನ್ನು ಯೇಸು ಪ್ರಭು ಯೇಸು ಇಡೀ ಪ್ರಪಂಚಕ್ಕೆ ಕರ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತಾ ಆಕಾಶದ ಕೆಳಗೆ ಭೂಮಿಯ ಮೇಲೆ ಸರ್ವ ಜನರು ಮೊಣಕಾಲೂರಿ ಆರಾಧಿಸುವ ಒಂದು ದೇವರು ಅಂತಿದ್ರೆ 10ರಲ್ಲ 11ನೆಯ ದೇವರಲ್ಲ, ಯೇಸು ಒಬ್ಬರೇ ದೇವರು ಅಂತ ಹೇಳಿ ಕೂಗಿ ಕೂಗಿ ಹೇಳಕ್ಕೆ ಏನು ಅಲ್ಲದ ಮಂಜುಳಾ ಜಾಯಿಯನ್ನು ಪ್ರಭು ಯೇಸು ಇವತ್ತು ಉಪಯೋಗಿಸಿದ್ದಾರೆ ಅಂದರೆ ನೀವೆಲ್ಲ ಹುಟ್ಟು ಕ್ರೈಸ್ತರು, ರಾಜರಾಜಕ ವಂಶದವರು, ಸಿಂಹದ ಮರಿಗಳು, ಯೇಸುವಿನ ಮುದ್ದು ಮಕ್ಕಳು. ನಿಮ್ಮನ್ನೇ ಸಂಪೂರ್ಣವಾಗಿ ಯೇಸುವಿಗೆ ಸಮರ್ಪಿಸುತ್ತಾ ಈ ಬಲಿಪೂಜೆಯಲ್ಲಿ ನಿಮ್ಮನ್ನು ಅರ್ಪಿಸಿಕೊಟ್ಟಾಗ ನಿಮ್ಮ ಕುಟುಂಬದಲ್ಲಿರುವ ದುಃಖ, ದಾರಿದ್ರ್ಯ, ನಿಂದೆ, ಅಪಮಾನ ಎಲ್ಲದರಿಂದ 100%, 101% ಸತ್ಯ ದೇವರು, ನಿಜ ದೇವರು, ಜೀವಂತ ದೇವರು, ಜೀವಿಸುವ ದೇವರು ನಿಮ್ಮನ್ನು, ನಿಮ್ಮ ಕುಟುಂಬವನ್ನು ಬಿಡುಗಡೆ ಮಾಡಿ ನಿಮ್ಮನ್ನು ಸಾಕ್ಷಿಯಾಗಿ ಮಾರ್ಪಡಿಸ್ತಾರೆ. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್, ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್. आमच्या जाग्यार आमी उबे रावया. एक घडी बरो भयणीन ताजी साक्स सुम्या मुखार सांगली. सुम्यान कितलें बरेंपण, ताका अक्रिस्तांव भयण जाल्यार ताजो भावार्थ देवाच्या उतराची सकत मागण्या जिवीत. आज आमी सुटाव्या कुमसार जाला जेजूचें बेसांव घेवंक येचें पडें. दोनी हात आमचे वयर उबारुया, आमच्या कुटुंबाच्यांक समर्पण दिवया, भुरग्यां बाळांक समर्पण दिवया, जीं कोण आज येवन तांकां समर्पण दिवया.
आमची पातकां सक्कड सोम्यान भोगशिल्यांत आमचे तुजे आशिर्वाद बेसांव देंवन येवच्या खातीर आमी स्तुती कर मागया हालेलुया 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 सर्वेस्पर बापा तुका अर्घा होकळा बोकाणी दिता आज आमची कुमसार आयकूंक आयलेले सोरी आज हाका खातीर हांव तुका अर्घा दिता ह्या साक्रमेंताद्वारे तुवें आमच्या लोकांक आपुटल्या खातीर अर्घा दिता आयच्या दिसा भयणीचे साक्षेद्वारे आमचो भावार्थानिकी घट केल्या खातीर अर्घा दिता सोम्या जेजू ह्या आराधना तुवें आमकां हर एकल्यांक आपुटल्यान अभिशेक केलाय अर्घा तुका होगळा तुका महिमा तुका आमी सांगलेली सर पातकां फाळां सुमेत तुवें हुमटून उडयल्या ती आनी कितेंच पाटी नासतना पवित्रपणान जियोक आमकां तूं आशिर्वादीत कर म्हण आमी मागया हालेलुया दिंबी घालया हे देवाडा साक्रामेंता ये देवड़ा Sacramenta साष्टांग नमन करूया पुरविल्या त्या रूपा बदला नव्यो रीती आधार्या सलवणवेच्या अस्कत विश्व्या बावडताचे बळ दिव्या जशे बापा तशे पुताक उल्हासानी स्तुतीसा पदवी महिमा ससना ससना एका तळ्यान हसिता तुका दोगांच्या फेरिता समीना वाढता प्रार्थुया हे देवा विची सक्रमेंता काल तुझे कष्ट उगडास तुवें आमकां सोडलाय तुजे सोडणीचो फळ सदांच आमचे दे आमी भोगा सारको तुज्या कुडीच्या आनी रक्ताच्या भोवेत मिस्तेरांक आमी मान करूंक आमकां देन फावो कर जो जियेताय आनी राज्य करताय ससनाच्या ससना दयकन बसा मी सुरू जावच्या पयलें थोड्यो कळोवण्यो करूंक आवाश येता आज रेतिरेचो तिसरो दीस मिसाच्या बलिदाना संगी आमी 6:30 वरार हो दीस संपयता फाल्यां रेतिरेचो निमाणो दीस तुमी बेगीनच येया 2:30 वरार आयल्यार 6:15 आमकां रेतीर केल्यार मागीर 5-10 मिनट आमकां उपकार बावडूंचें मुठवें कार्य आसतलें तुमी सक्तांनी हजर आसा जे म्हूण आनी फाल्यां ये जे म्हण हांव तुमच्या लागीं विनंती करता व्हडा संख्येन आमी आयल्या आनी सुटावे कुमसार आज जाल्या कुमसारा कुमो केल्ल्या आमच्या ह्या 8 याजक भावांक हांव देव बरें करूं म्हणटा आज कोणाचो जल्म दीस आसा काजाराचो दीस आसा तांकां सक्तांकी शुभाशय पाठयता आनी ह्या मिसाच्या बलिदाना वेळार तांच्या समेस्तां बसत मागया फाटल्या 2-3 दीस तावन आनी पयलें जाल्यार थोडीं कुटुंबां आमकां हांगा जेवण दांडी ते आसात तांचें बरें मोन तें आमकां उक्त्यान वा पर्सनली थँक्यू म्हणून अवकाश मेळना हो एक संदर्भ तांकां समेस्तांक आमी देव बरें करूं म्हणटा हांव तुमच्या याजकांचेर ह्या पंगडाचेर तुमी दाखयल्ल्या मोगा पसत फाल्यां 9 ते 12 पर्यंत आज कशें आयज मस्त लोक आयिल्लो आज कावन्सिलिंगाक मागण्याक फादर फ्रँकलीन सकाळीं 8:30 तावन लगभग 12:30 मुसोरी विजीत आसलो तशेंच ब्रदर टी.के. जॉर्ज आनी आमची भयण मंजुळा थंयसर कोवेंतांत मस्त जाणांनी हाजो फायदो जोडला फाल्यां सकाळीं 9 to 12 ब्रदर टी.के. जॉर्ज आनी आमची भयण मंजुळा ब्रदर विलियम आसतले फादर फ्रँकलीन ताका तुर्तान एक मिटिंगा वचूंक आसा बेळतांगडी पूण दनपारा उपरांत आमच्या रेतीर एक पाटी पावता देखून फाल्यां तुमी येवयेत एक पर्स मेळ्ळ्या काल हें आयचे फाल्यां सकाळीं वा फाल्यां दनपारा उपरांत येवन ताची वळख सांगून तुमी व्हरयेत परत एक बोटी तुमकां समेस्तांक देव बरें करूं म्हणटा आनी सर्व बरें मागता आमी गायना मुखांतर मिसाच्या बलिदानाक आयतीच जावया उबी रावया गायन संको 148 काडया
148 गायन संघ. ನನ್ನ ಯೇಸು ಪಾಪದಿಂದ ಬಿಡುಗಡೆಯ ನನಗೆ ನೀಡಿದರು, ಮನದ ದುಃಖ ಭಾರವೆಲ್ಲ ದೂರವಾಗಿದೆ. ನನ್ನ ಯೇಸು ಪಾಪದಿಂದ ಬಿಡುಗಡೆಯ ನನಗೆ ನೀಡಿದರು, ಮನದ ದುಃಖ ಭಾರವೆಲ್ಲ ದೂರವಾಗಿದೆ. ಸಂತೋಷ ಬಂದಿದೆ, ಉಲ್ಲಾಸ ತಂದಿದೆ, ಶ್ರೀ ಯೇಸು ನಾಮವ ಮನದಿಂದ ಹಾಡುವೆ. ನನ್ನ ಯೇಸು ಪಾಪದಿಂದ ಬಿಡುಗಡೆಯ ನನಗೆ ನೀಡಿದರು, ಮನದ ದುಃಖ ಭಾರವೆಲ್ಲ ದೂರವಾಗಿದೆ. ನನ್ನ ಪಾಪವ ಅರಿಕೆ ಮಾಡಲು ಕ್ಷಮೆಯು ನನಗೆ ದೊರಕಿದೆ, ಕಡುಗೆಂಪಾದ ಪಾಪವೆಲ್ಲ ಕರಗಿ ಹೋಗಿದೆ. ಸಂತೋಷ ಬಂದಿದೆ, ಉಲ್ಲಾಸ ತಂದಿದೆ, ಶ್ರೀ ಯೇಸು ನಾಮವ ಮನದಿಂದ ಹಾಡಿದೆ. ನನ್ನ ಯೇಸು ಪಾಪದಿಂದ ಬಿಡುಗಡೆಯ ನನಗೆ ನೀಡಿದರು, ಮನದ ದುಃಖ ಭಾರವೆಲ್ಲ ದೂರವಾಗಿದೆ. मिसळचें बलिदान दिता जेराल्ड डिसोजा आनी कुटुंबाक गामीस पोरनी इगर्ज. आमची सर ते समर्पण ह्या मिसाच्या बलिदाना वेळार आमी ह्या जाग मागतले. हांव बापाचे आनी पुताचे आनी पवित्र आत्म्याचे नांवी आमच्या आसुमी जेजू क्रिस्ताची कृपा, देवाचो मोग आनी पवित्र आत्म्याचो एकवट तुमचे सवे आसो. कुमसाराच्या साक्रामेंतान जेजून आमची पातकां बुक्षिल्यांत, त्या खातीर आमी देवाक अर्गां दिवया. प्रार्थुया. कोणवळ्या बापा आमच्या देवा, तुजे परजेचे भक्तीचेर दयेन दीस घाल. भायल्या वस्तूंनी त्याग आनी दंडवण करून आनी प्रिती मोगाच्यो कोरण्यो वाडोवन भितरल्यान आमची काळजां तुजे सेवेंत देखतेर जावं. आमच्या आसुमिया तुज्या पुता जेजू क्रिस्ता वरवीं तो कर देव तुजे सवे पवित्र आत्म्याचे एकपणान जियेता आनी रासवड चलयता ससनाच्या ससना. आमेन. जोना प्रवादाच्या पुस्तकांतले वाचप. सर्वेस्पराचे उतर दुसरे पावटी जोनाक पावले. ऊट आनी निनिवेक त्या व्हड शहराक वच आनी जे सगळे हांव तुका सांगतलो ते त्या शहरांतल्या निवास्यांक परगट कर. जोना भायर सरलो आनी सर्वेस्पराच्या उतराक पाळो दिवन निनिवेक गेलो. निनिवे एक भोव व्हड शहर, तांतल्यान सोलोन वचोंक 3 दीस लागतले. जोना शहरांत भितर सरलो आनी 1 दीसभर चलत वचून अशें परगटूंक लागलो. फकत 40 दीस उरल्यात आनी उपरांत निनिवेचो नाश जातलो. निनिवेच्या लोकान देवाचेर विश्वास दवरलो. तांणी एक उपास परगट केलो आनी सगळ्यांनी वडांनी तशेंच ल्हानांनी गोणये वस्त्रां पांगुरलीं. ही खबर निनिवेच्या रायाक पावली. तो आपल्या सिंहासना वयलो उठलो, आपली वस्त्रां ताणें काडलीं, गोणये वस्त्रां तो न्हेसलो आनी गोबरांत बसलो. उपरांत ताणें निनिवेन अशें परगट करूंक लायलें. रायांचे आनी ताच्या अधिकाऱ्यांचें फर्माण हें: मनशां आनी जानवरां, गोरवां आनी बकरे कितेंच खायना जावं आनी उदक पियेना जावं. मनशां तशें मनजाती गोणये वस्त्रां पांगरूं आनी व्हडल्यान देवाक उलो मारूं. जण एकलो आपली वायट साल आनी आपल्या हाताक लागून आसलेलो जुलूम सांडू. कोण जाणा एकाद्या वेळार देव आपलें मन बदलीत आनी आपलो जळतो राग तण करीत. आनी अशें आमचो नाश जावचो ना. देवान तांची प्रतिक्रिया पळयली. तांणी आपले वायट सालीक पाट केली हें ताणें पळयलें. आनी जे विघ्न आपूण तांचेर धाडटलो म्हूण ताणें तांकां परगट केल्लें
त्या विघ्ना विशीं ताणें आपलें मन बदलिल्लें, ताणें तें तांचेर धाडूंक ना. देवाचें उतार हें. देवाचे वडुपकार. श्लोक. दुखेस्तांनी कलतें काळी सर्वेस्परा तूं तिरस्कार करचो नाय. दुखेस्तांनी कलतें काळी सर्वेस्परा तूं तिरस्कार करिसो नाय. काकुळदारा देवा म्हजी काकूत कर. भोव कणवळ्या देवा म्हजे गुन्यांव पुसून काड. तूं म्हाका म्हज्या अपराधाच्या कथांतलो, नितळ कर म्हाका म्हज्या पातकाच्या चिखलांतलो. श्लोक. दुखेस्तांनी कलतें काळी सर्वेस्परा तूं तिरस्कार करचो नाय. एक नितळ काळीज म्हाका रसून दी देवा, आनी नव्यान एक दृढ मन म्हजे थंय आसा कर. तुज्या दोळ्या मुखा वयलो म्हाका पयस उडय नाका. तुजो पवित्रोत्मो म्हजे तावन कांड मरा नाका. श्लोक. दुखेस्तांनी कलतें काळी सर्वेस्परा तूं तिरस्कार करचो नाय. तुका यज्ञ बलिदानांनी समाधान ना, आसल्यार हांव ती भेटयतो. होम बलयो ओपून दिल्यारय तुका नाका. देवाक मानवाता तें बलिदानच एक कलतें काळीज. दुखेस्तांनी कलतें काळीज सर्वेस्परा तूं तिरस्कार करचो नाय. श्लोक. दुखेस्तांनी कलतें काळी सर्वेस्परा तूं तिरस्कार करचो नाय. उद्गार. वंदन तुका क्रिस्ता, महिमे बरे राया. वंदन तुका क्रिस्ता, महिमे बरे राया. आतां तर म्हणटा सर्वेस्पर सगळ्या काळजान म्हजेशी पाटी येया, कित्याक हांव सगळोच बळो आनी काकुळदार. वंदन तुका क्रिस्ता, महिमे बरे राया. वंदन तुका क्रिस्ता, महिमे बरे राया. सर्वेस्पर तुमचे सवे आसूं, तुमच्या सवे आसूं. लुका प्रमाणे जेसू ख्रिस्ताची शुभ वार्ता. महिमा तुका येसुमिया. आपले भोंवतीनी लोकां जमे सोडून येताना जेजू म्हणा लागलो, ही संतत नश्टी संतत ती कुणा मागता. निजय की जना प्रवादेचे कुणा शिवाय दुसरी कुणा तिका मेळशी ना. जशें जना प्रवादी निनेवेकारांक एक कुणा जाल्लो, तशें मनशापोती जातलो एक कुणा ह्या संततेक. जर्तेच्या दिसा दक्षिणेची राणी ह्या संतते सवे उबी रावतली आनी ह्या संततेक गुण्यावकार करतली. कित्याक सलमांची जनवायची उतरां आयकूंक अर्दो संवसार पयन करून ती आयिल्ली. पूण सलमां प्रास व्हरतो हांगा आसा. जर्तेच्या दिसा निनेवेचो लोक ह्या संतते सवे उबो रावतलो आनी तिका गुण्यावकार करतलो. कित्याक जनाची शिकोवन आयकून निनेवेकारांनी आपली जिणी बदल्ली, पूण जना प्रास व्हरतो हांगा आसा. देवाचे उतर हे. वखणी तुका क्रिस्ता. ह्या मिसा वेळार आमी काणीक जमो करता. तुमच्या उदारपणाची काणीक आमी आशेता. वॉलंटियर्स खंयसर आसल्यार तुर्तान हें काम करूंक विनंती. तुंगे बापा उंडो गोवांसो. दातारोस कालसींतलो फळ आमच्या वावरासो. ओपून तुंगे बापा उंडो गोवांसो. दातारोस कालसींतलो फळ आमच्या वावरासो.
आमचे आज पेटयता उंड्या वैना संगी दयेन स्वीकार कर मन मागता बापा तुझी बरकी सवस आमचे आज पेटयता उंड्या वैना संगी दयेन स्वीकार कर मन मागता बापा तुझी बरगी ओपून तुमगे बापा उडो गोवांसो दाकारुस्कार सितलो फळ आमच्या वावरासो जशी फुलां ती पमळून सुवात दितात भोवती तशी संसारी जिणी आमची तुका ती मानवंदी म्हज्या भाव भयणीनो म्हज्या आनी तुमचें बलिदान सर पदवेदार देव बापाक मानतात असलें जावं म्हण मागात. तुमच्या हातांतले बलिदान आपल्या मनाक आनी मेमेक आमच्या नेक्या पवित्र सभेच्या देवाक सर्वेस्पर मानून घेव. सर्वेस्पर आमच्या बापा तुज्या महिमेक समर्पूंक तुवें आमकां दिल्या आनी ती देणी आमी तुका भेटयता. ससनाच्या जिविताचे वखद ती आमकां जावच्याक पवित्र आत्म्याचे सक्तीन ती बदल आनी जेजूचे मांस आनी रगत जायशें कर हें आमी मागता तुज्या पुता जेजूचे नांवी. सर्वेस्पर तुमचे सवे आसो. तुमच्या सवे आसो. आमची काळजां उबारुया. आमी ती सर्वेश्वराकय उबारता. सर्वेस्पराक आमच्या देवाक दिन वासुया. वय अशें आमी करूंक फावो. सर्वेस्परा पवित्र बापा सर्व पदवेदारांनी ससनाच्या देवा सर्व घडये आनी सर्व तय आमी तुका दिन वासूंक फावो. हो कायदो नितीसो आनी आमच्या फायद्यासो. आमचे कुडीक आमी दंडवण दितना अवगुणाचें तूं बोळ मोडताय. आमची मनां सुबारताय वेगवेगळे सुगूण वाडयताय आनी क्रिस्त आमच्या सुम्या वरवीं सस्ताचें इनाम आमकां दिताय. त्या जेजू देशी देवदूत आनी सर्गीचो सगळो दाळबार तुजी तोर महिमा वाकाणटात. तांचे संगती आमचे ताळे मेळोवन आमी तुजी स्तुती गायता. सर्वेश्वर तो सर्गानी संसार भरला तुझ्या वैभवा. ओ सगी तुका जय. ओ सगी तुका जय. सर्वेश्वराचे बापा कोरोस तूं पवित्र. तूं सगळ्या पवित्रपणाची झर तुज्या पवित्रत्म्यांक धाडून ही देणी पवित्र कर म्हण आमी मागता. जावं ती आमकां आमच्या सुमे जेजू क्रिस्ताची कोडू आनी रगत आपल्याच कुशेन स्मरण सोसूंक वेच्या आदीं
ताणें उंडो घेतलो तुका दिनवासून तो मोडलो तो आपल्या शिसांक दिलो आनी म्हळें हो तुमी घेयात आनी कयात ही म्हजी कूड तुमचे बसत समर्पणची. तीच बरी जेवण जातास ताणें काल्स घेतली तुका नव्यान धीन वाचलो ती आपल्या शिसांक दिली आनी म्हळें तुमी सुबीस घेयात आनी हांतलें पियेयात ही म्हज्या रक्ताची काल्स नव्या आनी ससनी कराराचें हें रगत पातकाचे बगसाणें मेळच्याक तुमचे बसत आनी सुबीस मनशां बसत हें वारावतलें हें म्हज्या उगडासा करात. बवडतो सो गोट पर गोटूया जेसू तुझे मरण आम्ही समरता तुझे पुनर्जीवन पण आम्ही बघता तुझ्या येण्या सम्या जेसू आम्ही अग्रेता. बापा जेजूच्या मरणाचो आनी पुनर्जीवनपणाचो आमी भक्तीपणे उगडास करता आनी हो जिवीत असो उंडो आनी सणवणेची काल्स तुका समर्पिता. तुजे मुखार येवंक आनी तुजी सेवा करूंक आमकां फावो केलें हें देखून आमी तुका दिन वाचता. जेजूची कूड आनी रगत सेवतले आमा सुमेस्तांक पवित्रत्मे वरवीं एकठांय कर म्हण आमी नम्रतायेन मागता. सर्वेस्परा आख्या प्रितमेचेर विस्तारलेले तुजे पवित्र सभेचो उगडास कर आनी फ्रांसीस आमच्या आबागेवन बापा जेराल्ड आमच्या गवळी बापा आनी सगळे सखी वर्गा बराबर तिका प्रितीमोगांत वाडय. पुनर्जीवनपणाचो भरोस धरून मेल्ल्यान त्या आमच्या भाव भयणीची काकळूत कर. तांकां आनी तुजे इश्टगतीन मेल्ल्या सुमेस्तांक तुजे परसळीत मुखामोळ पळय फावो कर. आम्हा सुमेस्तांची दया कर म्हण आमी मागता. ओंकार मरिये देवाचे मायेत संगती भगेवन धर्मदता आनी सर्व काळी तुका मानवल्यान त्या सगळ्या भक्तां बराबर ससनाच्या सुखांत आमकां वांटो दी. तांच्या संगता तुजी महिमा गावंक आमकां फावो कर. जेजू क्रिस्ता तुज्या पुता वरवीं. या जेजू वरवीं या जेजू संगता त्या जेजूत पवित्रत्मेच्या एकपणान सर्पद्वेदार बापा सर्वंत आनी वैभव तुका ससनाच्या ससना आमच्या सडवंदराची आज्ञा मनान धरून ताणें शिकयलेलें प्रार्थन दीर घेवन प्रार्थुया. आमच्या बापा स्वर्गीच्या तुजें नांव पवित्र जावं तुजें राज आमकां येव तुजी खुशी सरकार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचेर सुकलेल्या बक्षिताव तशी आमची बातकां बोगोस आनी आमकां तळणेन पडोवन दिवं नाका पूण वायटांतलें आमकां निवार. सर्वेस परसर वायटांतलें आमकां निवार दये करून हे जिविता सवस्थकाय आमकां दी. सर्गीचे भाग आनी आमच्या सोडवंदरा जेजू क्रिस्ताचें येणें बरोवशें नत्रेकतल्यांक आमकां तुजें उदार काकुळतेन सर पातकांतली सुटय आनी सर आंकांतांतली वाटाय इमा तुजी ससनाच्या ससना सुमिये जेजू क्रिस्त तुवें तुजे धर्मदूतामुळे तुमकां शांती दवरता म्हजी शांती तुमकां दिता. आमच्या पातकाचेर ते पोट तुज्या पवित्र सभेच्या भावार्थाचे दीस घाल आनी तिका शांती दी आनी तुज्या कुशाप्रमाणे तिका शांती दी कोडान सांबाळ. तूं जियेताय निराजोड चलयताय ससनाच्या ससना सुमेचे शांती सदां काल तुमचे सोवे आसूं तुमच्या सवे आसूं. एकामेका शांती दियात. देवाचे शेळये संसाराचे पाप करतले आमची काकूत कर
देवाचे शेळये संसाराचे पाप करतले आमची काकूत कर. देवाचे शेळये संसाराचे पाप करतले आमकां शांती दी. ही देवाची शेळी संसाराचे पाप काडटा ती. ह्या शेळीच्या जिवणाका पयल्यान ती सुभागी. सम्या तुवें म्हजे भितर येवचे भाग म्हाका फोना पूण तुज्या उतरान म्हाका भलायकी मेळटली. क्रिस्ताचे कुडा निरगत म्हाका ससनाच्या जिविताक सांबाळून. Gayan Sanko 159, 159, page number 125. ರಕ್ಷಿಸಿದ ದೇವಾ ನಾನಿನ್ನ ಆದಿಯಲ್ಲಿ ಕರವಿಡಿದು ನಡೆಸುವ ಎಂದೆಂದು ಜೀವಿಸುವ ದೇವಾ ನಾನಿನ್ನ ಸೃಷ್ಟಿಸಿದ ದೇವಾ ನಾನಿನ್ನ ರಕ್ಷಿಸಿದ ದೇವಾ ನಾನಿನ್ನ ಹಾದಿಯಲ್ಲಿ ಕರವಿಡಿದು ನಡೆಸುವ ಎಂದೆಂದು ಜೀವಿಸುವ ದೇವಾ ಹೆದರದಿರು ಮಗನೇ ಮಗಳೇ ನಾನಿನ್ನ ಕಾಯುವೆನು ಅಂಜದಿರು ಓ ಮುದ್ದು ಕಂದ ನಾನಿನ್ನ ಜೊತೆ ಇರುವೆ ಅಂಜದಿರು ಓ ಮುದ್ದು ಕಂದ ನಾನಿನ್ನ ಜೊತೆ ಇರುವೆ ನಾನಿನ್ನ ಪ್ರೀತಿಸುವ ದೇವಾ ನಾನಿನ್ನ ಕರುಣಿಸುವ ದೇವಾ ನಾನಿನ್ನ ಪ್ರೀತಿಸುವ ದೇವಾ ನಾನಿನ್ನ ಕರುಣಿಸುವ ದೇವಾ ಜಗವೆಲ್ಲ ನಿನ್ನ ಕೈ ಬಿಟ್ಟರು ಕಂದ ನಾನಿನ್ನ ಕೈ ಬಿಡೆನು ಚಿನ್ನ ಜಗವೆಲ್ಲ ನಿನ್ನ ಕೈ ಬಿಟ್ಟರು ಕಂದ ನಾನಿನ್ನ ಕೈ ಬಿಡೆನು ಚಿನ್ನ ಹೆದರದಿರು ಮಗನೇ ಮಗಳೇ ನಾನಿನ್ನ ಕಾಯುವೆನು ಅಂಜದಿರು ಓ ಮುದ್ದು ಕಂದ ನಿನ್ನ ಜೊತೆ ಇರುವೆ ಅಂಜದಿರು ಓ ಮುದ್ದು ಕಂದ ನಾನಿನ್ನ ಜೊತೆ ಇರುವೆ दोळे धांपून काळजांत हांवन आमच्या सांगाता आसच्या आयिल्ल्या जेजूक आमी थोडो वेळ मौनपणी आराधन करया.
प्रार्थुया. देवा काकोळदारा बापा, तुझ्या संस्कारा वरवीं निरंतरी तूं आमकां पोसताय. तातूंत आमी आतां वांटो घेतला, तशे वरवीं ससण्याचें जिवीत आमकां फावो कर म्हूण मागता आमच्या सुमिया जेजू क्रिस्ता वरवीं. थोड्यो तिळसोण्यो पाद्र्यापान तुमकां सांगलां. फाल्यां रेतीर आमी इल्लो वेग्याराम करता वडे जांकत. त्या खातीर तुमी सगळ्यांनी येवचें. आनी जीं कोण आनीक येवंक नात, 11च्या दिसा म्हणी तुमचीं भुरगीं कामाक येतात, एटलिस्ट 2 परां उपरांत राज्य घालून दीत. फाल्यां विशेष अनॉयंटींग अभिशेकाचें मागणें आसतलें. नेणटीं भुरगीं आसा जाल्यार त्या भुरग्यांक वांजेलराजाराचें मागणें आसतलें. युवक युवतींक विशेष मागणें आसतलें. काजरी जोड्यांक विशेष मागणें आसतलें. आनी तांचे वयर पवित्र आत्म्याचें मागणें आमी करतले हांव त्या खातीर. आनी फाल्यां सगळ्यांनी तुमी जीं कोण घरां आसात, एक थोडो वेळ जेजूक दिवचो. रेतीरचो निमाणेचो दीस पवित्र आत्म्यान तो आमकां अभिशेक करतलो, आमकां तो चलयतलो. फाल्यांच्या दिसांक ब्रदर टिके जॉर्ज मंजुळा विलियम हांगा अवेलेबल आसात. तुमी कोणी एकल्या कडेन गेल्यार पुरो, त्या गाय कडेन येचें म्हणना. एकल्यान मागल्यार तुमची समस्या सांगचें, ती मागतली तुमकां. फाल्यां सकाळीं म्हाका कर्नाटका आमच्या रिजनलाचें एक जमत आसा बेलतांगडे बिसायबाच्या घरा, ताका वचोंक आसा. आमच्या जमती खातीर विशेष मापान सगळ्या कर्नाटकांत आमच्या मुखेल्यां खातीर तुमी मागोवंक हांव उलो दितां. तशेंच आमच्या कर्नाटका रिजनाचें नवें कॅरिझमॅटीक संचालन टीम बांदून हाडूंक आसा. तेंय तुमी तुमच्या तेरसा वेळार मागण्या वेळार उडास दवरा. गायनाचे बुको कोणाक जाय हांगा आमच्या स्टॉलान तुमकां मेळटली. MP3 आमच्या स्टॉलान तुमकां मेळटली. तुमी घेवच्यो आनी अशें आमच्या मिसावांक त्यो आदार जातली. सर्वीस पर तुमचे सोवे आसूं. हनीसर पदवीदार देव बाप आनी पूत आनी पवित्र आत्मा तुमचेर आशिर्वाद घालूं. वचून या क्रिस्ताच्या शांतीन तुमकां धाडटा. त्या सावाच्या बॉक्सान त्या सावां तुमी घालूंक ना जाल्यार घालयेत. फाल्यांय तुमी घालयेत. आराधना वेळार आमी ती दवरून मागतले हांव. गायन संको 275 275. ಯೇಸುವೆ ನಿನ್ನ ಉನ್ನತ ಪ್ರೇಮ ಎಂತ ಮಹೋನ್ನತವೋ, ಅದು ಪಾಪಿಯ ರಕ್ಷೆಗೆ ಪ್ರಾಣವ ನೀಡಿದ ಪ್ರೇಮ ಮಹೋತ್ಸವವೋ. ಯೇಸುವೆ ನಿನ್ನ ಉನ್ನತ ಪ್ರೇಮ ಎಂತ ಮಹೋನ್ನತವೋ, ವರ್ಣಿಸಲಾರದ ಪ್ರೇಮವು ನಿನ್ನ ಪಾಪಿಗೆ ರಕ್ಷಣೆಯೋ. ಪಾಪಿಯ ಹುಡುಕುತ್ತ ಧರಣಿಗೆ ಬಂದ ದೇವರ ಕರುಣೆಯದು. ಯೇಸುವೆ ನಿನ್ನ ಉನ್ನತ ಪ್ರೇಮ ಎಂತ ಮಹೋನ್ನತವೋ. मगाळ पुत्र सवे अंकवार मरी आशीर्वादी आमकां. भगवंत कृष्णाचे कृपेन निवेर आमकां आमच्या देवा आमच्या दुस्मनांतले बापाचें पुताचें आनी पवित्र आत्म्याचें नांवी आमेन.